जय हो तेरी, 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 जय हो तेरी। ये तू किसका पूजा कर रहे हैं, किसका? वो भी महिषासुर के सामने। क्या तुम्हें मालूम नहीं, तीनों लोकों का देवता मैं महिषासुर। यदि तुझे जिंदा रहना है तो मेरा पूजा कर, मेरा, तो मारा जाएगा। हे दानव, मैं तो अपनी माँ शेरावाली का पूजा कर रहा हूँ और मेरे ऊपर इतना अत्याचार क्यों दानव? मेरे ऊपर इतना अत्याचार क्यों? इस मिट्टी का पूजा कर रहा है, मूर्ख मिट्टी का। क्या तुम्हें ज्ञात नहीं? नर किन्नर दानव, यहाँ तक कि नारायण भी मुझसे डरते हैं। और तू इस मिट्टी का पूजा कर रहा है, मूर्ख मिट्टी का। हाँ, हाँ, मैं मिट्टी का पूजा कर रहा हूँ, क्योंकि मेरी माँ सर्वव्यापी है, रहने वाली मेरी माँ, और मेरी माँ के अलावा मैं किसी और का पूजा नहीं कर सकता। यदि तुझे आना है तो मेरी माँ शरण में आ जा, माँ तुझे माफ कर देंगे। तो बुला अपनी माँ को, कौन से बिल में छुपा है? आज मैं भी देखना चाहता हूँ कि मेरे सामने टिक पाता है कि नहीं रे। बुला, तो मारा जाएगा। बुला। हे माँ दुर्गा, हे माँ काली, हे माँ चंडी, आजा माँ, आजा। तेरे भक्त के ऊपर मुश्किल की घड़ी आ पड़ी है माँ। आजा माँ, आजा। हे जगत जननी, हे शेरावाली मैया, आजा माँ, आजा, आजा, आजा। बुला रे, बुला। दुष्ट दानव, तेरे ये दुस्साहस, तू मेरी मासूम भक्तों पर क्यों अत्याचार कर रहा है, पापी? यदि खुद को इतनी बलशाली समझता है, तो आ, मुझसे युद्ध कर। अरे बुलाया तो बुलाया किसको? एक सुंदर कन्या पर है। ऐसे, हाँ। मैं कोई साधारण स्त्री नहीं। अभी तो इस जगत की माता हूँ, जगत माता हूँ। ए सुंदर कन्या, अगर तू इस जगत की माता है, मैं भी इस पूरे ब्रह्मांड का पिता हूँ, पिता। महिषासुर! एक स्त्री अपने ऊपर होते हुए सारे अत्याचारों को सहन कर सकती है, किंतु जब कोई संकट अपने बच्चों पर आती है, तो एक माँ हर सीमा लांघ जाती है। महिषासुर, तू भी मेरे पुत्र के समान है। यदि तुझे अपने प्राणों की तनिक भी चिंता है, तो तू मेरे शरण में आ जा, मैं तुझे क्षमा कर दूंगी। हाँ, सुंदर कन्या, मैं तुझे एक मौका देता हूँ। अब महिषासुर का पटरानी बन जा, तीनों लोकों पर राज करेगी, राज। आभास होता है, तुझे अपने प्राणों की बिल्कुल भी चिंता नहीं है। तो आ जाओ, मृत्यु को प्राप्त करने के लिए तैयार हो जाओ। तो ले संभाल महिषासुर का वार। तोला मार के, तोला मार के, तोला मार के मैं हा गिराहूँ रे, मैं प्रेम से बोलो शेरा वाली मैया की जय हो। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय हो। प्रेम दया सागर के श्रद्धा सुमन सुमरन हे माँ। दयालु हे मनवत मन हे माँ। भाव भजन हे कीर्तन हे माँ। नवा अंजोरी नवा किरण हे दया मया। मया के मिलन हे माँ। कर कृपा हे दुर्गे माँ। यान गो नमन वंदन हे माँ। आन गो नमन वंदन हे माँ। मोहनी हे दाई, मोहनी तोरे मूरतिया। मोहनी हे दाई, मोहनी तोरे मूरतिया। वो दाई, दीन रखिया। देखत रहिते हो, वो दाई, दीन रखिया। छत्तीसगढ़ में कइसन कइसन तिहार ल मनाथन, ओकर बारे में आप मन ला सुने ल मिलही अउ देखे ल मिलही अउ समझे ल मिलही। तो आ चलथन हमर छत्तीसगढ़ के मेन धरोहर तीज तिहार के ओर। बोल दुर्गा मैया की जय हो। डोंगरगढ़ बमलाई दाई हो। अउ के महामाई हो। अउ भीम खोज खल्लारी म तोला बताओ हो माँ। ओ मैया भीम खोज खल्लारी म तोला बताओ हो माँ। घर घर दिया दाई हो। अउ घर घर पाती हो। ओ मैया घर घर कलसा मढ़ावंव माँ। ओ मैया घरे घरे कलसा मढ़ावंव माँ। ओ मैया लहरावत हे जवारा हो माँ। ओ मैया लहरावत हे जवारा हो माँ। बोलो। भैया, अब हम तो कुछ मोहारे हो। अब कोन कोन देवता के नाव लेबो संगवारी? सब देवता ल पहुंचे जोहारे हो। अउ कदर आथे हाथी अउ घोड़ा, अउ एक दल आथे ऊंट। ए भैया, एक दल आथे ऊंट, एक दल आथे रंग अउ धारा, चमकत चारों ओर। ए भैया, चमकत चारों ओर। अउ ठाकुर जोहार ला आयो हो मालिक, अउ पान सुपारी कोरा, अउ रंग महल मा बैठो हो मालिक, राम राम लो हो कोरा। वंदना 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 हे तोर, वंदना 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 हे तोर, वंदना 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 हे तोर, वंदना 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 हे तोर। बोलो परम पूज्य गुरु घासीदास बाबा की। हाँ, एक आवश्यक सूचना। भानु प्रताप सिदार, आपका पर्स गुम गया है और जाकर के काउंटर में मिले। भानु प्रताप सिदार। हाँ, ग्राम गायकवाड़ी पाली अंगोरे। आप काउंटर में जाकर मिले भानु प्रताप सिदार। धन्यवाद। राजेंद्र चौहान जी की तरफ से 150 रुपए का पुरस्कार है। मेरे रंगधरा टीम की ओर से उनका बहुत बहुत धन्यवाद। ये मोला पता नहीं का, सुघर बढ़िया लगा रहेगा, लेकिन धान निकला ठीक है, इहाँ बइला मन बड़ा उपई हे। खाली नाच में जाथे, एकर सेती बढ़िया लगा जा किहिस, अउ बढ़िया लगा हे, ते कहिए मन ला देखथों भाई, एको झन बरदिन कइसे मिलेगा? राय का झन गाँव वाला पूछा मिलेगा। ओए, ये देखना मोर बरदी लगा बा। हाँ, मैं पता है। का सरकार बेलवा। कैसे हो गया? एक बात बताओ। हाँ, बरदी लगा लिया, तभी तक बइला मन का नहीं ढिला यार। बइला मन ला? हाँ? ना, कब के ढिला गया, आप कैसे बात कर रहे हो? बइला ढील डारे त मोला काबर लगाए हस? ये फरक हो गया। एक यार, ये बड़ा काली पिए रही। साला पागल। तो कैसे पिए कर लाई मोला? भाई, ये रहा। वही थोड़ा सा ज्यादा भी ना हो पाए कि नहीं, यहीं पे। तीन तारे ऊपर हो गए। तारे ऊपर, तारे ऊपर। वो पूरे बाटे उतार जाते हैं। देखो, आप बरदिया लगा हो, एक बइला पीछे मेरे को 10 काठा देता है। एक मछली मारो। तो साले नान, मैं बछरू पिला का से नान मान लइका। चल, दे पारा दादा। ए, ढीलो, ढीलो, ढीलो। चल, एक लड़का डालता आ जा तू। अच्छा, अच्छा, एक बात याद है, हमर बरदी लगे हो कि मैं तो बरहोली गांव सुंदर बरदिया लगा है, बरदी चराल जाता हूँ। जल्दी बासी ला लानबे को तो अभी तक तो भूख के मारे सरी मुसवा कूद रहा है पेट में। रुक ना बे, आते छोड़ के चिंता झन कर, don't मत फिकर। लौकी लेकर आ रहा होगा बासी। जल्दी आना हो। कहाँ से? हाँ तो ले, आज बताऊँ तो मजा ला। पहले तो हमर घर के बुता दे, जैसने करबे अउ वैसने बाढ़ जाथे वो। एक दूसरे काम बुता ला करे हे वो, कचरा कचरा फेर होगे। अरे हमर घर के दू ठन लइका दई, अब्बड़ पदोथे वो, अब्बड़ पदोथे। जा रथे दई तरिया दहा, नंगरू नंगरू नहाथे। मैं कहीं भुलात हूँ का तू? हाँ, हमर घर के बरदिया हा दई, बरदी चराए बर गे हावे। अई तो लुक लुक हा कतर के घालू घरे। अब टाइम में नहीं जाहूँ, त खिसियाही। कल दई कोनो हन पूछता। ए दई, तो नाती देखे हस वो? नहीं देखे? पूरा घर धाने तो गिस दई। वो जात हे वो, ले जात हे वो, अपने बताए। अउ ले जाबे साग बर आधा में है। ले जात हूँ। ले ना, ये भगवान, अब आए बर तो आगे हे वो दई, लेकिन कैसे चिन्हूं दई? सबो गाय गरु म तो लाल करिया म पोताय हे वो। मैं पूछथों गा, मैं हर गांव देखों लाल करिया म रथे, त तुंहर गांव के मन हरियर कलर में रथे। ये कथों का, ये बरदी ला का हो गया कथों, सबे म तो लाल करिया म रथे। हाँ, ले रे, रे। वही दे जाते हैं रे, का कथों, ये गा, ये गा, लौट ना गा। ये साले आधा रात के यहाँ कैसे कोलिया नरियाथे रे? ये दे तो हमर गोल्लर बइला असन हारे तइसे। ये तोला काबर छोड़ दे होही, ते धर के नहीं लेतिस। मैं कथों गा, गौठान में गोल्लर बइला मन ला नहीं लानो, त शेर भालू धर के लानो। आ ले ले। बहुत कोई ये बरदी हा। मस्त मोर वाइफ के आवाज कस लागथे। अतका रात के कोन चिल्लात होही गा मोला? अबे! काय? तो ये बता, कैसे? भगवान तोला आवाज बदले कला दे, एकर मतलब मोरेच बाई के आवाज निकालबे? ये दिक्कत हे ना। मैं गांव में इसने बरदी ढिलात रथों नहीं, एकदम कहीं, "ए बरदिया, मैं सुट्ठा धरा।" हाँ? तो हमर घर वाली कभू नहीं कहते, कैसे? देख, ऐसे हो यार। का कोन हरे? अरे, तोर बाई हरे। एक बात बता, हाँ? वो मोर बाई हरे, ते कैसे जाने? ओहो, तोर बाई हमर घर रोज दिन आथे जाथे। हाँ। है? हाँ। आओ, बैठ के अपन मालकिन सन गोठियात रथे गा। हाँ। तो ओकर आवाज ला सुने हों मैं। हाँ। हाँ, तो देखे हों। चुप रे। तेकर उमर ला देख, ओ मोर घरवाली के उमर ला देख, ये साले मोर घरवाली ला देखथों कथे। मैं तोर घरवाली ला देखथों बे। वइसे नइ कहा दिया तो बड़ा विचित्र गोठियाथस। मत देखे कर रे, हमर घर आत रथे ना। हाँ। आ जात रथे ना अइसे, अइसने देखथों कहा था। अइसने छे ना? हाँ, हाँ। अगर कुछ गलत हे तो बता, ठीक हे। गलत हे तो नहीं देखना। नहीं सुने का तुम? ये मोर घरवाली चिल्लाथे, गधा जो हे। पीछे तो खड़े हो ना, उठ के देख ना। आज आते आज झूलत हे। के झूलत हे? टेटका उदी झूलत हूँ। कहाँ हंस रही? पीछे तो खड़े बोला, उठ के देख ना। मोरे बर बनाए भगवान। अब बिहाव करके लाने तो मोरे बर बनाए। मैं भुला जाती हूँ। काय है? मोर डौकी। डौका। I love you, my goodie. I love you, मोर कुंदरू कर रे। हाँ। एकदम मीठ मीठ गोठियाबे कर, गुस्सा शांत हो जाही कहात रे। तो का होगे ता? कस रे, मैं तोला पूछथों, मैं तोला सुग्घर कह रहा हूँ, ये तो बरोली गाँव में सुंदर बरदिहा लगा हे, जल्दी बासी ल धर के आबे, एक तो भूख के मारे मेरे पेट में बड़े बड़े मसुआ कूदता है, तो अभी आए के तोर बेरा हे। अभी आए बेरा हे रे। डौकी जात होय ला जानते हैं, डौका होय नहीं हो। घर के करी काम बुता ला करबे नहीं, अउ वो तो दू ठन लइका दे, हल्ला काम कर जाथे, सरी काम बुता ला करथों, पियाथों खवाथों, स्कूल भेजथों, तबे तो नहाथों, अउ अभी आथा कर। हल्ला काम लइका मन के मारे। कोनो दू ठन हावे तो पहले, कोनो 12-13 ठन रहती तब। मस्त क्रिकेट टीम बनाते, वर्ल्ड कप जीतो, चांग। का क्रिकेट खेले ला बड़ पैसा मिल जाथे का जाने। अरे, नहीं कहा रे, मैं तोर से बड़ प्यार करथों, ते समझ। तो प्यार ना। वाह, अरे, अपन प्यार ला साबित कर पा रही, मैं साबित करके दिखा सकता हूँ, समझे? का देखाबे ले बता। हैं? वो दिन कहीं ला नहीं देखे हूँ। अरे, अगर साबित कर कबे नहीं, माँ कसम तोर प्यार के खातिर मैं अपन में जब रख सकता हूँ। अब मोला एक बात बता, इहाँ जतका बइठे ते मन ला का, अपन बाई खातिर अपन मेछा ल पुदक के देखा का। अब प्यार करना तोर में से। तेरी इसी अदा पर तो हम फिदा हैं पगले। तो बन के चले जाते। आऊ, मेरे मेछा का कोई तारीफ किया तो सही। आऊ, बड़े बाढ़बे ना, मेछा राखबे, देखत हस ना। हमर असन पाबे का? कैसे कैसे गोठियाथस गा? अरे देख, मैं बरदी टीला बासी लाने से मिला बता दो। बासी लाने वो? नहीं, यहाँ गोल्लर में रे, सही भूख के मारे पेट में चूहा कूदता है। हाँ, तोर पेट में मुसवा ह कूदत हे बे, इंतरा इंतरा गोठियात हे। हाँ, वो तोर पेट में मुसवा ह कूदत हे, अउ मोर पेट में भलवा ह। मैं सोचथों गा, अतकी बर पेट में अतका बड़ भलवा कैसे खुसर के नाचत हे? गोठियाथे गौ, डौका ला मारे। रंग रंग के मत कर, मत को जाए। हो गया है, मैं को नहीं पूछे बा, केदला खाए हस का वो, एदला खाए हस, केदला पिए हस वो, अपने खाए थे भाई, अपने पिए थे, अपने मुंह से, अपने। बड़ा खोटा भाई के गाँव वाला मन नहीं संभाले सब। माँ कसम, सिंगल हड्डी के मत जानो। घर में मोर 12 बजा। अरे हाबन तो हाबन दे इसने, लेकिन डौका असन ताकत हे। चला, कबड्डी खेलबे। ई सको रे, ई सको रे, ई सको। कैसे रे, लइका मन कहाँ हे? लइका मन कहाँ हे? खेले कूदे बर गे होही हे। हलाकान में सरी मार डरथे बे लोग लइका बा। त तुम काला संभाले नहीं सकत? नहीं सकन, वहाँ मामा दई बला रहे हैं, तो भेज दे। नहीं सकत हे का, धनी चल छोटी मोटी ले एकदम सब। काय की हे? जीभ लड़ा, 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 लड़ा। ओए, मला मैं नहीं सुहातो। अतका सुंदर हे वो, तेला जियान परत हे दई। अकन नहीं करे इसने। ले बासी लान गा। लाने हे वो, सोच बाय बाय। बैठ, का कैसे कर सकता हूँ? बैठ, हाँ, सोच बैठ। सबो दे बर बैठो, खाए पिए बर, सुन मिला के तो खाती, खाली चोकरा। कस रे, मस्त बासी में लान के टिफिन लेके रहो, ये काम लान डारेस रे। दीदी घर के धान ह हो गे हे दई, त सब झन लुए बर जात रहिसे, बनिहार मन जात रहिसे, तबक तबक किसे बेटी पीला देखिस, त मांगिस अउ ले गे, भुला गे, नान दरे, खा। त तोला साग लाने कहीं नहीं मिलिस रे। ये क्या है भाई? अबक तबक में नान पारे हूँ, सागा पारा रांधे रहिस, बने तो हाबे, खा तो ना। अउ ते खा, अउ मैं देखत हँव गोल्लर मन ला। ए! आबे गोल्लर हो, ए दई मत आ दई। अरे यहाँ गोल्लर मन हरामी हे, नींद आथे हम अभी, नींद आथे हम। हाँ, ले बने बने खा। अरे, पानी, पानी, पानी। कौन पानी? साले पानी का तो ये सारी केक के ऊपर खिचकते हैं हमेशा। पानी रे। आप करा। अपन ना कर दई। साले तोर केचकई में सबो बात हो, साले खुसर के तो का पानी का था। अच्छा बोले, एक बात बता बरदी। हाँ। ये साले भात कैसे सिट्ठा सिट्ठा लागता है रे? देखत हे, देखत हे, मुछरा के चाल ला हे। काकर घर के भात ह बने मीठ लागत होही वो। धोबे, मांजबे, रांधबे तो सिट्ठा लागबेच करही। अपन इतरा था। लड़का लोआ के का करे दाई? तोर पाछू पाछू सुरू देख, हमरे लइका होही। नहीं आय हमर लइका, तो दीदी घर के होही पर दिन। अरे, लेकिन एक बात समझ, ए साग कैसे मीठ मीठ लागत हे रे? का बताय रे डौका पीला ला? अबड़ इतना था सो। देखो फिर रांधे तो उसने। जब ले आओ, तब ले आओ, सादा रहता है बार। ये नहीं लागत हे, वो नहीं लागत हे, ये नहीं लागत हे। हाँ, तो ये बता बकरा ना दे, वो ताकर अनु अनु मारे जैसे। शक्कर डाल मारे हो। का कहे? अरे, एकरे सेती तोला बार बार समझाथों रे, नमक के डब्बा में शक्कर, शक्कर के डब्बा में नमक लिख देगा। करहूँ। हैं? हाँ, हाँ। का कि मतलब समझे नहीं, सब बात करथस रे। ले ना। ए, बरधीन, हाँ। मोला एक बात बता, दे दे एक दिन मोला केहेस, हाँ। दे दे बरधिया, मोला मछरी साग खाए के शौक लागत केहेस। हाँ। तहन ई त बगल में तरिया। हाँ। तहन गे रहूं नहीं, एक सब जने नवरात्रि दा व्यस्त रही ने। हाँ। भंडारा में गा। हाँ। मस्त कुकसी कुकसी मिली ते मोर बर बांध के। हाँ। कोतरी कोतरी मिली तेला तोर बर रांध के। हाँ। चुरा के रहो तेला। हाँ। ता काबर के रहेगा? सब झन तो नवरात्रि है। आई हाँ, बने कर। सब झन पूजा में व्यस्त रही थे, तब लगे, त खुर्सी साग कहाँ है? अरे बोला। सुन ना गा। सुना ना। ता का चिल्लाता? अरे कतना मेहनत से धर के लाना होथे, रात में तो खा देता रे। अरे कतना मेहनत लाग के पिछल देते साले। नहीं लागे नहीं, सोझे चुड़ जात हो चूल्हा में। तुम्हारा जाके घर में करही ला माड़ा होय से चम्मच त चिरिन चानन चला हो। धरे ल जानते त जानते खोकसी कतका मुश्किल में धरत हे। हाँ, भारी खाए पिए बखल के तो। अच्छा एक बात बता, ते मोर खोकसी साग ल खास ना, हम तोर कोतरी खाबो। मन लागे तो ना तो खवाए पिए नहीं देते। अब ये कर दसते हैं। अब हरामी हैं। कहीं हम कहीं मन करके खा लेबे, तो अपन घर पर के हुए, अपन को दे दे। ओकर बहनी मना रही। अब रांध के खवा। हम तो बहनी मना तो खा लो रात में रे। का खाबे? वही, वही होता है रे। दास दास होता है सारी। ओकर बहनी मना मांदरा से, हमर बहनी मना का। ले, सारी यादा घरवाली। कैसे, कैसे गोठियाथस वो? कुछ नहीं, कुछ नहीं। ले जा रे, घर दा लइका मरवत हे, मैं बर्दी रहा बाबू। ते। ते मोला अब्बड़ मया करथस, नहीं कहा। अब्बड़? अरे यार, तोर मया खातिर अपन बेचल कुदा के फेर लगा देते काय बात। सही में। पर मैं करथों रे, हाँ। ऐसे कि गोल्लर मन बड़ा हरामी, नथरा मथरा नहीं है जान। हाँ, दाई बने कहा थे जा। मैं आत रहूं बखरी तीरे तीर में दाई, सरी झुरपुर मन हाबे। हाँ, हाँ। अब आत रहे हो, वो दू ठन गोल्लर रोगहा मन, हाँ, सरी झगरा दाई, सरी मारपीट, खूने खून में लाल हो गए। अब वो मन बुसवा के, बुसवा वो। मोर तो जागे राती। तो सिंग नहीं जागे रे? नहीं जागे हे गा। अब बोला ना था स्वासा की घर के। जाता है। आ सुन ना, काय? ते नहीं नाथस, ते नहीं नाथस। अब ऐसे कर हुआ, एक दिन मैं बरदी चराए बर जाहूँ, अब एक ठन गोल्लर ला तीन चार ठन नाथ दूँ। अरे, ये डौका जात हो के मैं एक ठन गोल्लर ला नहीं नाथ सका, ते महिला होके नाथ डारबे रे। कोई ला बला हूँ। डौका के रात ले कोला बलाबे रे। कोई नहीं बला। अरे। कान ला बड़ी टेढ़ा कर ले। ये गोल्लर मन बड़ा हरामी हे, कुदही भागे नहीं सकते। नहीं, हमन मार डार दूँ या। ले मैं जात नहीं। हाँ। उनका चेहरा है। तोर ददा पुरखा नाचे हस कभू? तोर ददा पुरखा नचाए हस? हमें के घर तो नहीं, के गोरियात रथन, कोनो तो आए नहीं। पसंद मन में ना। भारी मटमटी हे, तइसे लागे। ये देख के पसंद करे। ले जा जल्दी। ले जात हँव। मैं बइला मन ला देखत हँव। हाँ, फरासी लागिस का। ले आ तो भैया। चले कोई बोल के। तो हमें ठोकर नहीं मारबे तो दूसरे अपन मया का संग नहीं। मया करबे तो साले मारिन देबे। मया में मुँह छाके के, हमरा मया भाई। चल जा हमें। करहूँ मया। कना डांड मत जाबे, सरी भलवा निकले का थे कोकमदारी। एक झन मोटा उठा दे। क्या ज्यादा मया मत करो, ये देखो। हाँ, ठीक है। साला, सब गरवा मन ला तो मैं ढील डारे हँव भाई। लेकिन काकर करिया बइला, हरियर बइला मन ला राखे हे कथों। अभी तक साले गरवा मन ला नहीं ढीले होही गा। ये तो परेशान हो गया, काकर गरवा हे कथों। जाके देखा, या। बिना पूछे के गरवा हे करे। या, मैं गरवा समझत रहेंव, ये तो मोर सारी टूरी मन। राम दे। अरे मंटोरा कस लागथे। हेलो। ए वो का होगे भाटो गा? तू कैसे छपाया समझ तू? काय हो? काबर चिल्लात हस? बदल दिखथस रे। वो तो मैं हमेशा से दिखथों। माँ कसम। का होगे? कहीं तारीफ पता नहीं। अच्छा दिखथों तभी तो ये गाँव में मिले, दोबारा बुलाए का? ना, चौरा में नाचे रे, दिखा रे। ए, सुन ना मंटोरा। का? एकदम बन ठन के सज धज के कहाँ जात हस तो रे? अच्छा, मोला कथस का? हाँ। ये दिखा, हमर बरोली गाँव में नवरात्रि होथे, तो वहाँ ना हमन ला डांस करे बर बुलाए दई। तिकरे जात हो। मैं एक बात समझ नहीं आ रही। का है? बाल ला कटा दे इसका। बाल ला बढ़ाए होगा, पहले नकली बाल लगात रहे। अच्छा, वो ओरिजिनल है? हाँ, अभी ओरिजिनल है। मस्त दिखत है। Thank you. काबर एकदम मोट पटात हस मोर करे? नहीं, कहाँ जात हस? थोड़े नीचे जाते। हाँ, वो। देख काम करबे का? काय का? महूँ ला संग में लेगतेस का? हमन जवान जवान मन जात हन, तें हा डोकरा हमर मन से जाके काय करबे दई? तुमन काय करू रे? हमन हा गरबा नाचबो, डांडिया नाचबो, अउ दो तीनों दुनिया भर के नाचबो। और तो मैं सब जानथों रे। अच्छा, भारी जानथों का। ते जाहूँ कहत हस? मैं जाहूँ, मतलब जाहूँ। सुनत हस गा? हाँ। अरे चांद चांदनी से मया करी तो तारा मन के का होही? अच्छा। चांद चांदनी से मया करी तो तारा मन के का होही? अउ ते हमर नहीं, नहीं करना, हम जाबो। नहीं लेगन दई तोला। जाओ। अरे तो मैं एक झन थोड़ी हों गा। तो कैसे? चार झन मोर संगवारी मन घलो हावे। अच्छा? त गा। बाप रे, चार झन। सबो झन ह ना पैसा में बात करके जात हन दई, हमला अतका पैसा दिही कहिके। अब एक झन तोला कैसे लेके जाहूँ बता तो ही। अच्छा, माँ कसम मैं दुकान में गे रहेंव, एक संतूर साबुन के साथ, एक लौटरी के साथ एक लौटरी फ्री, और टीवी भी कहत रहे। यहाँ तो एक साड़ी के साथ चार चार टूरी फ्री। कैसे? डोकरा के लौटरी लग गे। सुन तो पहली। पहले मैं ओमन ला पूछ लेत हंव गा, अगर ओमन हाँ कही ना तो मैं तोला लेगहूँ। ले मैं जावत हंव। पूछो। पूछ ले। हाँ। ये मटारो। वाला कस के पोटारो। दई, डोकरा हमर संग जाहूँ कहाथे बहिनी, कइसे लेगबो या? ए दई, डोकरा हे या? आहो या, ई डोकरा। ये दाई। मैं कहते दीदी, ई डोकरा हमर संग जाही त फबही या? गाँव का तो काय कही? ई डोकरा हमर संग जाही त फबही कथों या। ओकर से पहली काय कही या? कछु नहीं। दाई, दाई। सुनत हस भाटो, काय कहिसे? काय कथे वो? ये डोकरा हमर संग जाही त फबही का? अरे, ए, मटारो। काय भाटो? कस के पोटारो। डोकरा बन के। काय कथे? ओकर के काय कथे? नहीं, मैं कथों भाटो, ते हमर संग जाबे त फबही का? ले जाबो त गांव भर में हमर निंदा नहीं होही? काय के? मोर संग जाबे तोर गांव में निंदा होही। त कइसे? हाँ, ए गांव के टूरा मन संग जाहूं त का उस निंदा होही। काय कथे बहिनी? निंदा या काय काय कथे? काय कहिस मटारो? काय कहिस मटारो? नहीं कहिसे? हाँ। त मोर एक झन अउ संगवारी। बहुत कुछ ना। पॉलिटेक्निक कर दे पैसा। हो। बहुत ही तो जीता है। ये फुसकी। ये दे भाटो हमर मन संग जाहूँ कहिके जिद कर देथे बहिनी, कइसे लेगबो रे? गए ये रे, बरोली गांव फंसा गया। फोटो। हाँ, गाँव। इधर। काय कहिस रे? ये डोकरा हमर मन संग सकही का कहाथे? चलो, कोचकने के बहाने टच किया तो सही। का? मत लागी रे। या भोसकी। अच्छा, ठीक है। भाई, बरोली गांव फंसा के रे। हाँ? कस रे? का कस रे? कस डोकरा भाटो, हमर संग जाबे त सकबे ते। मोला नहीं सके कथों रे? नहीं सके। मोला नहीं सके कथों रे? नहीं, नहीं। तू भी कहता है। बोला ज्यादा जानकारी। ए, भोसकी। काय भाटो? ये कोन हरे? ये हा कोंदी हरे, हमर से सगा हे। कतना बिलाई के कइसे मेकअप कर डारे, पूरा छुपी सही। अउ तक आई सरी जवानी उभरत हे, डोकरी कहीं। कोंदी हरे, जा पूछ ले। सुनथे नहीं। सुनथे को का? सुन ना गा, बहुत खतरनाक हे, देख ताक के बात करबे ओकर संग। हाँ। हाँ, बड़ गुस्सा वाली हो। अच्छा। गुस्सा होथे ना, तहन फट ले मार के भाग देथे। अउ हाथ ल घलो चाप देथे। हाँ, लुका ले हाथ ल बने। देख ताक के गोठियाबे। अउ ज्यादा गुस्सा होथे ना भाटो, हाँ। तब पाद देथे। मैं कथों गा, आज तक गुस्सा में कोनो लगा मोबाइल ला पटक देथे, कोनो टीवी ला फोड़ देथे, कोनो कहीं पटक देथे, लेकिन ज्यादा गुस्सा होने पर पाद। अपन अपन मन सही, जेकर गुस्सा जेती से निकल जाए, ओकर मर्जी, तोला का लागथे? ले दादा। जा पूछ लेबे ओला। अब ये कोंदी एकर संग बात कइसे करूं, तो करूं कइसे मैं? इशारा में गोठियाथे गा। हाँ, तो इशारा में। मारथे देख साथ। ओए! दादा कोंदी सुने नहीं सके, कइसे करूं? बाबा, बाबा, बाबा। हाँ। बाबा। कहीं सब यार। बा, हाँ, बा। मा, मा, मा। हाँ, मा, मा, मा। हाँ। मामा को होते क्या? अब्बा डब्बा छे। मानिस का? ये साले का डब्बा, डब्बा, डब्बा करथे। खुड़ा, खुड़ा पर बोला आगे सोएगा, पर मंजन करथे देखो कि। हाँ, कसम। ये साले कहाँ अब्बा डब्बा? ए, बने पूछ लेते हैं ताहले को। अब एला गुस्सा दिलान दे। बातें करते बहुत सुनो। जा, जा, जा। आई? हाँ। ए, ए। परिस का? जोरदार बात करे। त सुन ना बेटू। हाय। तैं हमर मन संग जाबे गा? मार नहीं खावत का। अच्छा, नाचा मत मार खाए छे। हाँ, मैं जाहूँ रे। त बिना सोचे समझे नहीं लेगन दे, तैं हमर मन संग नाचे सकबे ना, ती जान के तोला शामिल करबो, काबर कि पैसा में जाथन ना बहिनी। एक काम करूँ, मैं गाना गाऊँ, तुमन नाचो। अच्छा, हाँ। जानथस नहीं हो? आधा धुन ही रे। हाँ, ले तो। पहली तोर परीक्षा लेबो। ले, चल। देखो। चलो, लाइन मार के खड़े हो। काय करके? अरे साले फटारो। अरे लाइन मार से इसे। ले। लाइन मार के करत हो आप। हाँ, आ, आ, बा, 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 बा। जा। तई नारी नाना मो नारी नाना वो चिरकदार। बिलाई जुड़े। बेइज्जती करवा तो सही मोर। चिरकदार के सही? कहाँ चिरकदार में हाँ? हैं? ऐसे उल्टा पुल्टा कैसे सुनाती हो? ये तुम भोकी भोकल कोन नाचे वाला हो यार? या। काय जैसे देख, सुआ गाना गाथे नहीं। हाँ। ए नारी नाना, मना नारी नाना, मंगरा जगह बकुआ पार में। अच्छा। वैसने ते चिरकदार लाइन में जुड़ा हुआ है। मतलब ते सुआ गाना गात रहिस। त ते का समझत रहिस रे? मैं डर्रा गे रहेंव गा। काबर वो? काबर कि मोला पतला टट्टी होथे दई। रोज के आलू चना खा खा के। माँ कसम, अंधियार में तीर छोड़े तो लगथे। त ते जाबे गा? हमें जाहूँ रे। चल, चल। चल। बने नाचबे? हाँ, स्पेशल। हाँ। मटकी अरे। चढ़त जवानी हो। चढ़त जवानी हो। चढ़त जवानी हो। आ बाबा, आ बाबा। आ बाबा। ए मंटोरा। एती आ, एती आ। काई? कस रे? मोला दुहूं के बिना दे कहाँ जात हस रे? एक महिला ऊपर हाथ उठाए तोर अतका। सिंधु रानी लगे, महिला हूँ करत हे पतिया। हाँ, तो लड़कियों पर हाथ नहीं उठाए, समझे? हाँ, तो उसने कहा, मैं लड़की हूँ करके। हाँ, तो जो हूँ, उसमें ही है। हाँ, तो का होगे? तो दूँ के कैसे बिना ते जात? हाँ, हमर मन संग नाचे। पैसा ला देना रे। नाचे बर तो जानेच नहीं, कहाँ पैसा देबो? मैं वहाँ कितना मस्त कोकड़ा डांस करे, तोर सहेली मन नहीं जाने। अच्छा, एक बात बता मंटू का। काय बात? कइसने तोर जवानी ले तो एकदम बुड़गी कस हो जात। कैसे गोठियाथस गा? डोकरी हो जात हस रे, तोर जवानी ढलत हे का गा? देख, अतना सुंदर लड़की। हाँ। वो कुछ शादी नहीं करके कैसे कही रे? ये गाँव के टुकी का पर्दी हो गए। तो मैं एक बात पूछथों गा, तुम्हारे घर में गरवा ल दुहे ला तो मस्त चुहुर कुदुर, चुहुर कुदुर, चुहुर कुदुर। त मैं कहूँ, अब एको झन सगा वगा नहीं आत रे, कतका दिन ले खाली पीली बैठे रहबे घर में। हाँ। तो एक काम करबे का? का? मोर बर छोटकी चल देबे का? कैसे करो? सही बात है यार, लड़की मन के ज्यादा उमर होथे ना, त ओला कोई बिहाव नहीं करे दई, अउ सगा घलो नहीं आए। एक तो ऐसे मोर दिनों दिन मोर उमर बढ़त जाथे, का करूँ? तेकर ले भाटो बर छोटकी चल दूँ। ऐसे भी तो ओकर घर लोग लइका नहीं कि सुने हो दई, चल देथों छोटकी, काय हो जाई? ये भाटो। काय हो? मैं जाए बर तैयार हों गा। तैयार हस? हाँ। हाँ, तुम तो रख लो। तो सुन ना, जाबो तो जाबो कहाँ दई? घर जाबो। घर जाबो। हाँ। घर में जाहूँ तहन तुहर घर के दीदी हमला बचाही, मार दिही हमला जान से। अच्छा, ठेकेदार में आग झर्रा गे, घर में जाबो बाहरी मुते रे, कुदाई कुदाई भागे पानी पाबो रे। तो कैसे करबो? अभी गली तहन जाबो भाटो, तो कोई बता दिही ना, तो हमला खोज के पुलिस में डाल दिही हम। तो कैसे करबो? तो कल एक काम करबो। कैसे? अरे बच्ची, वाह। ओ। ए, बछरू, ओ रे। आ, आ, वो गेट डाल कहाँ जाती कथो? एगा? आ, don't disturb. ए, बच्ची, बे, हाँ रे। अरे, वो सुआ पाखी रे। सुआ पाखी। क्या? घर राखी रखे देखे नहीं। यहाँ पे, मतलब, उतार देबे। कभू कभू रोमांटिक मूड आ जाथे। अरे, उसने नहीं कहा था। पहले तोता रे, तोता। हाँ, तब ओला कथे सुआ। हाँ। ओला ढील देबे, तहन पाखी उड़िया कथे। गाय की बइला तेला, अब ना कर, देखा तो, देखा तो, चाल है, भारी ना कर तो। का बताए, दिमाग खराब मोर होवत हे। देखा तो, देखा तो, एकर चाल है, एकर ठन काला बताओ, इज्जत है, अपनी इज्जत अपने नहीं बची कि कहा तो, लेकिन एकर बारे में काला गोठा, देखा तो, देखा, देखा, एकर चाल ला। घर के खेत ह परिया परे हे अउ दूसरा का रेगा धरे ला। देख डारे से। नहीं देखो मैं। या। हाँ। अरे, क्या कहते हैं, हम भट्ठा जात रहे, एडवांस ले जा रहे। कहाँ जात रहे हो? भट्ठा का। नहीं, नहीं, तुम जात रहे, सबको क्या था? हाँ, ते भट्ठा। अब घर में के छन में फैला। घर में सही काम रहा, बड़े हावे। भट्ठा जात हो कर, अब कदे करे हो, तू भी कर। सुगड़ी रे, नहीं, सब भाजी। भैंसा तन मोटा गे हा, तो तोर आधा मांस दे देबे का? मोर मांस लेके दे, का करबे? घर में साग रांध के खा देबे। तोर का भैंसा मांस खा दो यो? मैं सब मांस ला खा। ते काबर चिल्लात हो मोर बर? त काबर नहीं चिल्लाऊं रे? ते हमर पति देव संग जाबे, त मैं चिल्लाऊं नहीं, त का वीडियो बना के खाऊं? तोर पति के वो बात या, चुप। मैं बात करत हूँ, चुपचाप बैठ। डर्राए के कोई जरूरत नहीं, होती रहो चुपचाप। तोर पति में वो बात हे, जो काकरो में नहीं। हैं? तो काय बात हे, तो आज तक नहीं जाने मैं ओकर बात ला। मैं भाटो के मेछा ल देख के मोहा गे हूँ बहनी। अब तोला सैलून भेजहूँ, मुंडू रहे त जानबे। त तेहा काबर मोर संग चर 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 करत? काबर चर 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 नहीं कर पाते हैं? तेहा का देख पारेस ना का देख पारे, ओकर ऊपर ते चल देस, का ना देखेस तो दई, हमन कोन जानी का हो गे, तो नहीं जाना। तोला तो खुश होना चाहिए बल्कि, हैं? काहे ना? कैसे? कैसे? इतना साल हो गे दई, 4-5 साल हो गे तुहर मन के बिहाव ला, हैं? हाँ, हाँ। अभी तक एक झन लोग ना लइका, तेकरे सेती भाटो मोला छोटकी लेगत रहिस। आ तो, ए, आना गा। आना। ओ काय कहत हे? काय कहत हे रे? ओ गुलाबी वाली काय कहत हे? मस्त दिखथे ना? सुंदर। इतका चीज की ओ, काय कहत हे? पहली बता तो। काय कहत हे रे? काय कहत हे? होगा, हमारे तो लोग लइका नहीं ना। बुद्धि जन लइका कहाँ, कहाँ है? बहुत हमारा समय तो अब दू दिन लोग लइका आवे तो खट मत करो नहीं। यार। हाँ? तो कोन किहिस बे उसने? तो डौका हे किहिस तो चल। झगड़ा करे बर आ गे। झगड़ा करे बर नइ हे, नहीं, हम बनत बने गोठियात हन। हमर घर में दू ठन लोग लइका मन हावे, त ए बने खेलत कूदत हावे। एक ठन ड्यूटी कर गे हे, अउ झन स्कूल तहन गे हावे। सही में? हाँ। ये दे, देखो तो डोकरा के चाल नहीं। मोर घर के हरी से, मोर घर में एको झन लोग लइका नहीं हे, मंटोरा छोटकी जाबे का किहिस तो मैं हाँ केहेंव दई, त मैं पतिया गेंव दई, कहीं का दई, डोकरा के जवानी के तो के फिर बेईमानी वाली के गो। चल खराब हे। कैमरामैन, जरा फोकस करो। मोर चाल ला देखो, क्या मेरे चाल में का सुनत हो? का सुने है, बता तो। हाँ, तो दो झन लोग लइका हे क्या? ये तो कैमरा वाला जैसे हैंडसम, हैंडसम है। ओतकी बड़ा है। या। तो 80-90 साल के डोकरा होबे दई। ओ, हमारे बचपन का दिल, बचपन का क्या? त ते हमला छोटकी ले हो बात रे। अरे, ते नत्तम काय हस? मोर सारी हस। हाँ। काय मैं हाँ, सारी हस के हाँसत रहे रे। मैं तोर संग ठकू मुसी करत रहे। ठका मुसी करत रहे? हाँ। चल, हाँ। ये मन आज रात भर में मार मार के मार। हाँ, डौकी देखा देता हूँ, वाह, मुचुर मुचुर, मुचुर मुचुर। मोरो दहन तो को कने ध्यान दे। ऐसा कर दे, चल, चल, प्रधान। सरिता पाना खवा दे। ऐसा नहीं काबू, ऐसा नहीं काबू, ऐसा नहीं काबू, छाने। चमके चम चमके। चमके चम चमके। जानत हस, हमरे भालू अउ हाथी निकले हे वो। हाँ। जाथस ना तो सखी सहेली मन ला साथ लेके जाए कर कथों। हाँ। अउ का कथों जानथस रे? बाघ नंदिया रे टूरी, झन जा बंधनिया तैं बाघ नंदिया। कैसी? बाघ नंदिया रे टूरी, झन जा बंधनिया तैं बाघ। अइसन सज धज के कहाँ जात हस हो? मैं हाँ, मैं तो घूमे ला जात हूँ। त महूँ ल लेगबे का कथों रे? नहीं लेगन, नहीं तो। हाँ? नहीं। हव जानथस? तोर बड़ा बड़े मया मया लागथे वो। ओकर सेती कथों बहिनी। का? ए गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे। अरे बोल दुर्गा मैया की, गांव के समस्त देवी देवताओं की जय हो। चल। प्रेम से दुर्गा मैया की, चंडी मैया की, भैरवी माता की, प्रेम से राम सीता मैया की, बोले बजरंग बली की, बोले शंकर भगवान की, बोले दुर्गा मैया की, बोले काली मैया की, बोले सरस्वती मैया की, बोले लक्ष्मी मैया की, बोलो अपन अपन घरवाली की, बोलो अपन अपन डौकी की। कैसे हो गया ये? अरे, इसमें से कौन बोलत हे? हैं? इसमें से कौन बोलत हे? मैं बोला था। यार, देख भाई साहब, मैं जगह जगह घूमे, जगह जगह पूरा देवी दर्शन करो, जगारा सुनो, काका सुनो, जानता है? काका सुनो। दुर्गा माता, काली माता, लक्ष्मी माता, सरस्वती माता, ये तो गाँव के सीता माता मेरे भाई। लेकिन आज कहूँ भक्त मिले, अपन घर वाली जगारा सुनो। बोला, एक बार बता, ये जगारा तो कहाँ सीखे? मैं का कहे तेला समझ नहीं पाए मैं यार। वो दुकान वाला गाना सुना। एक बार बता, हमर दो झन भाई बीच में आके जुबानी वाला काहे के घर छे? छत्तीसगढ़ के सबसे भजन सम्राट। वो जस गीत गाया। वो काय कहते जानते हैं? का कहते हैं भाई? आगू, आगू। तो दादा को गाना गाया रे। कैसे? अरे, इसने गाना नहीं गाया। कैसे गाया? अरे, इसने गाना नहीं गाया, ये गाना ऐसे गाते। ध्यान से सुन, ये हाँ, हाँ। ये गाना कैसे गाते जानता? अरे, कल मिलवा देखा तू, अपन भाई हो, बराबर आही। मैं कहीं को मतलब तो समझ नहीं पाया भैया। अरे, तो कहना क्या चाहता सर? ये मन बैठे ते मन कोन जानता? ये मन तो दुर्गा है, ये मन तो काली है, ये मन तो सरस्वती है। ये मन कोन जानता? मानबे ता। मानबे ता। हाँ। घर के पैसा बचाथे ना, हाँ। ते मन लक्ष्मी समान है। लक्ष्मी समान है। घर के लइका मन पढ़ाथे ना, पढ़ाथे। ओतका जान सरस्वती समान है। खाना देथे ना, खाना देथे। ओतका जान माँ समान है। माँ समान है। नहीं हो। तोर घोन घोटा, घोन घोटा, चिरहा चिरहा कपड़ा पाँचे बार। घंटा में अलग अलग रूप है। अपन के अलग अलग घंटा में अलग अलग रूप है। दुनिया के नारी के पहली जयमाला हो भैया। पहली जयमाला सर। ये दीदी मन बैठे थे, कौन है? माँ समान है यार। ये नान नान लइका मन बैठे थे भैया। सब मानबे तो माँ समान है भाई। भाई कौन है? माँ समान है। अलग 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 अलग। साले मम पे। बहुत माँ समान है। नाच के जावे तहाँ आगे दई। सोचबे तो माँ समान है। का यार? नारी मन टोटल माँ समान। माँ समान यार। कसम, तो तुम्हारे ऊपर बुद्धि लेके दिल खुश हो गए। ऐसे लगता है मैं एक नंबर आदमी साथ आ यार। अरे उसने नहीं कहा यार, तो माँ तो बुद्धि लेके दिल खुश हो गया, कहा था जी। ऐसे क्या? घनश्याम। ओए। अरे सच में यार, नवरात्रि पर्व में क्या बात लगा था सर? ऐसे क्या? हाँ। हाँ। भाई घनश्याम। तो नवरात्रि वरात्रि उपास रहे, कोई जरूरत नहीं रे। वहाँ कसम, यहाँ कोनो के झापर दी, भागे कहाँ नहीं पावे। हैं? काबर जाता? कैसे? अगर नवरात्रि उपास रहे, जरूरत नहीं रहती ना। ये हफ्ता भर बना के खर्चा करके दुर्गा माता मूर्ति की स्थापना नहीं करती। हाँ, तो देखो। पागल सर, अरे दुनिया में भक्त का भगवान है। कई जन 9 दिन उपास रहते, कच्च नहीं खाए बेचारा मन। बेचारा। Leading, leading, leading. भात ला नइ खाय, केरा अउ सेव जमा खा। डॉक्टर जेला घर खा लेथे भाई, उपासे छूट के। वो नइ खातिस त तो ए दुनिया में। अच्छा। करे भक्त काय कथे जानथस? काय कथे? मैं मंगल अउ शनिचर के नइ खांव। हाँ। अरे मंगल शनिचर वाला हो। कथे कइसे कथे जानथस? कइसे कथे जी? एक कुकरी मांस लोहा कहींच ला नइ पी। शाकाहारी। शुद्ध शाकाहारी। हाँ, हाँ। देख भाई, जादा तुंहर घर सगा हे ना, हाँ। त देख ताके सांप बांग ला रांध। रांध जी। अउ जादा जो हो त अंडा बस ला खा देथे। अंडा तो डोकी नहीं। वही ना कुकरी छेद रथे का। दुनिया में होता है। बेचारा मन 9 दिन ले उपास रथे। अउ काली का आही? दशहरा, अल्लाह, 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 दिन, दिन। हाँ, दुर्गा माता ठंडा करही तानी कर रावण जागृत हो जाही। तानु 9 दिन ले उपास रथे, त मन का करही काली? का करही? कस के पी के जाही। तान बाई ना। त तोला नवरात्रि उपास रहे कोई जरूरत हे? कोई मतलब नहीं है यार। कोई जरूरत नहीं है यार। तू बाकी बात ला तोला कहत हूँ भैया। सभी बात ला के यार। लेकिन सुन तो बहुत अच्छा बात है बतास। मैं तो दिमाग में कि एक बात पूछे मन करे यार। तो जान रहे हो? पक्का? अच्छा, मोला एक बात बता, ये जतका दिखत हे, का हे? ये कैमरा हे। अरे, वाला नहीं कहता, लाइट चलत हे कैमरा में, जे सुते रही तहु मोबाइल में देख सकते हैं। आज के ना, राधा कृष्ण हरे ना। हाँ, सुते हो तो मन आवाज जात हो मोबाइल में देख सकते हो, घर में सुते सुते। अगर ये करनी हूँ, हंसी लागी, घर में देख सकते हो। हो गया, हो गया। अरे, मैं कैमरा के बारे में नहीं पूछा था। का बारे में? अरे, राधा कृष्ण करा था। ये बांसुरी बजात रहे ओकर। अरे, दिखत ते मन काय जानथस? ए मन काय भैया? नहीं जानत रे। हाँ। भाई घनश्याम, ई मन तो गंगा हरे। ई मन गंगा हे। हाँ। अउ पर्दा के ओ पार खड़े हे, ते मन भंग भंगा हे। ये मन काबर खड़े हे, का कुछ अरे। एती इंडिया हे, ओती के मन पाकिस्तान। ओती मत जाबे, एकाध ठन बम वम ला धरा दी। अरे, ये देख, सब जगह बैठ गे बिचारा मन, जइसने खड़े खड़े देखबो, ते घलो देखती वाले देख। अइसे का? हाँ। हाँ, ओती कोई तना जात बनथे। अबे कन्नौज के जाबे शरम घला लागथे। कौन हे का तो मैं करत हूँ। अजीब से नहीं कहते यार। हाँ? ये मन गंगा का गंगा जानथस? हाँ। ये समाज भी गंगा। तब के दाई ददा के दर्शन पाहन। पर भैया, भाई घनश्याम, तुझे के समाज में गंगा बता, अउ तोर मुख ले सुघर जोहा परे। जोहा परे? हाँ। काबर भैया? कुछ सुनाही के? हाँ। एक काम करा ना भैया। कैसे? मैं कहूँ तिसने तोला कहना हे। अच्छा, सुनो रे। अउ मैं जिसने बोलूँ तिसने तोला बोलना हे। मस्त एक काम करा ना भैया। मस्त दुनों हाथ ला जोड़े भाई। लगा रहा हूँ। मस्त भगवान के ध्यान लगाना हे। लगाना हे। शारदा ने कंठ में विराजमान करके मस्त दुनों हाथ ला जोड़ डारे। जोड़ डारे। मस्त दुनों हाथ ला पसार ले मोर भाई। पसार डारे। अउ मस्त दुनों गोड़ ला चकरा दे मोर भाई। अबे मोला एक बात बता, ये कौन सा स्टाइल हे माता ला? बाबा रामदेव की स्टाइल। मैं रामदेव ते आसाराम। अइसे करना रे। चला लागी। हाँ भाई। हे माँ शारदा, आजा मैया, पानी ल गिरा दे मैया। साले पानी ल गिरही त का पैसा दिही? फोकट में पैसा मिल जाही। अउ फोकट के दिही। चल मस्त बला ले, आजा मैया। आजा मैया। अउ मौसन बोल। टेंगे, टेंगे। चल माँ शारदा। टेंगे, टेंगे। टेंगे, टेंगे। नाच के जात हूँ रे। अंटूरा कइसे कथे हमर घर? टेंगे, टेंगे। ये कहाँ, ये दिन से नहीं लड़के हैं। मैं कहा तो, ये साले काला टांगो, टांगो कथे नहीं। टांगो टेंगे, टेंगे कथे। मोबाइल में देखी तब मैं जानूँ, साले टेंगे, टेंगे नवा, नवा कहाँ ला जाथे रे? तोला टेंगे कहना हे, भगवान के भजन ला सुनाना हे। अइसे ना? हाँ। चल तो सुनात हूँ। ले सुनबे? ले, ले सुन। अच्छा, जाना। कैसे, कैसे? अच्छा। अउ मोतिया छोड़ के, छोड़ के। ओकरी ला चुचुरी। अरे पागल, अरे तो बचपन के मित्र, बचपन के अपन भाई समझ के आज तो लागते बड़े मन चला सकते ना। उल्टा पुल्टा बात लगा के खुद के मार खाबे, पागल तो सब नहीं मार खाबे। आज के बाद तोर मोर बचपन के दोस्ती खतम। मैं तोर साथ नहीं जाऊँ, तो मेरे साथ में चल यहाँ से। और हाँ, आज के बाद मुझे अपना संग और मोर मत दिखावे, समझे? मैं नहीं ते मोर आँखी देखा। और हाँ, मैं तोर शकल एक मिनट भी देखना नहीं चाहूँ, तो मोर नजर के सामने से ना, हमेशा दूर जा। और देख, आज मंच में ना दारू, तोर जरूरत नहीं, जा यहाँ से। साले अतका बैठे पब्लिक ल ते संभाल डारबे। अरे तो एक झन नहीं रहे ना, हमन संभाल डारबो, जा, तोर कोई जरूरत नहीं यार। एक एक के झापड़ दीने अभी 4 फुट के हवस नहीं, जात ले 1.5 फुट के बाँचबे ते। ते जा बोले ना, मोला तोर शकल देखना नहीं है। चल कैसे नाचथस, मैं हूँ देखूँ एकर बैठ के, चल। अरे काकर नाचा लगा है हमारे गांव में कर। छत्तीसगढ़ी डउका नाचा। ओमे छोकरी ओकरी मन। अरे मैं कहता देखो लिखा है रे। का लिखा है रे? अरे ध्यान से देख। राजा पार्टी के नाम है रमयंग मंता रंग गणेश के गा और गणेशिया घर वाला। हमन गणेश के नहीं गाए, अउ नहीं गा हन, हमन उसने नहीं कहा, हमर गणेशिया रहे, हमर डोकी देखना, हम तो गणेशिया गा रहता। समय आग माता, आग माता, रंग सारा। आ तोरे सारा हो गया। अगर पढ़ लिया ना तो तुम लोग बदनाम। का लिखा है? ए, रंग धारा लिखा है, रंग धारा। जा रे, तुहर नाचा पार्टी धारे धारे बोला जा। तोर कहीं पे है, समझा? काम। तो नाचा पार्टी है रे। नाचा पार्टी के सलाम है, तू आई नहीं हो। ग्राम लिखे हो, गांव लिख दे रहते, विलेज लिख दे रहते इंग्लिश। बे, हिंदी में ग्राम लिखे जाते, समझे? बढ़िया आदमी। ग्राम, कनवा, ढेरवा, कनवा, ढेरवा, धन। अगर गांव के नाम लोग बढ़िया ना, तो उठा उठा करके बैठा ना। का लिखा है? अरे, ओ, मोला रे। ऐसे का विकास खंड, छा में छोटा को मानता छुछू। छुछू छू। और रा में आग मानता रा। रा जाबे कोई छुरा ऐसे खबे नहीं। लइका मन टा राग रे दी। ये रोखे वाला छुरा है कि पूजे वाला छुरा है? ये गांव के नाव छुरा है, गांव के नाव छुरा। अउ छुरी घला होही ना। बाहर छुरा कहीं छुरा राखी के चलो पूजे उजे के लिए। जिला करियाबंद। मस्त है रे, करिया करिया है, उपा के करियाबंद। करिया नहीं बे, गरिया, गरियाबंद। गोरियो बोल। कौन नहीं? मैं उड़ीसा ज्यादा जानता था, गोरियो बोल को गोरियो। गोरिया रे। जीभ नहीं लौटा तो कैसे करूं बे? गरियाबंद, भाई गिरान दे। छगा, छगन के लइका। तोर दादा, हाँ? तोर दादा। काय लिखा है? छ मतलब छकत ले मारो, ग मतलब जिंदा गाड़। नहीं हो यार, मतलब। मुनगल चुचर, खेड़हल चुचर, एला कथे बाबू छत्तीसगढ़। अरे छत्तीसगढ़ ला शॉर्टकट में छग लिखे जाथे, जैसे उड़ीसा ला ओडी लिखे जाथे। उसने। ए, देख, सही पढ़ ले, ते मोला गारी मत देबे फिर। अच्छा। बिल राइट। तुम्हारे पार्टी में ज्यादा कौन है, तेरे में जानदार? अच्छा, कौन है, जानता है, बता तो। वो जेकर ज्यादा बड़े मेछा होही नहीं, तो ज्यादा हो। जरा फोकस करो। करके ले ले। कल बेलवा बन बिलवा। अरे अटका तक नाचा लगाए कन पाउडर ला चुपा रहे तेरे। भूतनाथ कौन रह रे तो ना भूतनाथ ना। अरे भूतान नहीं तो यादव वाला कहीं सैलून वाले नहीं मिला कर। नहीं, अच्छा है सब। लेकिन भाग जाके लग। चल लइका पढ़ ले, मात राखे कर पापा, मेछा वेछा ला बड़ अड्डा के दिख के देखे, मेछा राखे नहीं राखे, त ओकर हमर भाई मेछा वेछा मत राखे कर, अब्बा गड़थे कथे। वो दिन साले मेछा वेछा नहीं राखो ता। ताय मेछा वेछा, एक दिन कुकरी साग खा दे, मेछा छली लाग रहे अंदर। ताय मेछी मेछा फेंक साले के में। ता मैं तैसे झराए वाला उ दवाई लगा देत हूँ। मेछा रखे लेकिन एक ठन फायदा है, काबर ये घर में ऐसे डोकरी डोकरा सुते रहे नहीं है, ऐसे लइका मन सुते रथे, रात कन टमारथे ऐसे। मोर कर पापा सुते है कि मम्मी सुते है। साल लइका मन बड़ चालू था, ऐसे जे मोला टमारथे नहीं, ऐसे गरथे ते दिन जान डारथे, पापा नाचे ल नहीं गए, अउ जे दिन ओकर माँ कला टमारथे, चिक्कन लगथे, गए पापा फरार। फायदा हे। ए गरियाबंद आदिवासी क्षेत्र, कोलिहा कुकुर ला पाबे त। का लिखा हे? राजा ठाकुर। मैनेजर गो साहू। ए पेटला त अब्बड़ तेली, 10 रुपये मांगबे, 10 रुपये नहीं मिले। संचालक घनश्याम पटेल। ए लड़का ठीक आदमी। सबसे कमीना ही, अरे घनश्याम पटेल। तोला जाए ला दिन कर बैठ के पच्चर पच्चर मारे के हो रे। जाबे नहीं जास? नहीं जाऊं। राख ले राजा। मैं राजा हूँ बे। राख ले। नहीं कि जानू का पारी। जानू, जानू। मारो नहीं मुड़ी तो नहीं बताता हूँ। ए भैया, तो बचपन का ध्यान में भुला गए। तो बचपन का चाहे ननपन का, मैं तेरे को साथ नहीं रखूँ, मतलब नहीं रखूँ। तो ध्यान में भुला गए। नहीं रखूँ। जैसा तेरा हुआ। आप रख दिया। क्या तुम चलो कुछ तो? अरे दोनों के संग में आवे तब संग छोड़ के कहाँ जाते रहे? ते मारबे पीटबे तनी भाग जाऊंगा। मार खा के काम करबे तो मार नहीं खाबे। पैसा कहाँ है रे? पेटी वाला दिस हे मोला। ये चोरहा धर लिस रे। पैसा मत करो, इतना पैसा चबकते आदमी है ना। पैसा चबकते। 2-3 हजार आए रहे नहीं, बिना कन पूछबे नहीं। कहाँ भैया 500 कैसे? हाँ, राजेंद्र चौहान कंचनपुर सांकरा तरफ से 100 रुपए पुरस्कार मिले हैं। भैया रंग भरा परिवार की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। पैसा उधार। पैसा है, पैसा ला धर डारे हो। अरे मैं मोर के मतलब ये, मैं तो तोला सुंदर बात ला बता गया। का उल्टा पुल्टा बात करता है? का उल्टा पुल्टा बात? हाँ? का बात है? नहीं समझे? हाँ। मैं काय कहते ला जानता है? काय जी? आमा ला देखे हस? हाँ। आमा ला देखे हस? ओला सब देखे, नानची के लइका जानथे रे। आमा पेड़ ला काय कथे? आमा पेड़ कथे। आमा पेड़ ला आमाच कथे, अउ आमा ला घलक आमाच कथे, ओकर फल ला। आमा के अंदर में काय रथे? अरे, ओकर गुठली रथे। ओला छत्तीसगढ़ी में काय कथन? गोही। गोही कथन। ओला त आमा नहीं कहन ला। ओला कहो जी नाती के ना वो दूसरे। कोचरा जाथे पैसा। एकदम घाम में वो कोचरा जाथे। हमन चुहक चुहक के खाथन, ओला कहे जी, अजी मोटिया रे। मैं अमल के पते अमल के रे? पते का समझे रे? मैं तो बातें उसने करे, डांस समझे के लिए, मार खाए के लिए काम करता यार। ऐसे क्या? मैं खा जाऊँ अमल के लिए। ऐसे में तो बहुत दिमाग वाला यार। हाँ। ना ये भाई तो दिमाग लगा के बहुत खुश हो गए। हाँ। और वैसे मैं एक बात पूछना चाहता हूँ। कैसे? मैं दुनिया में अब्बड़ कहाँ सुना रे? हाँ। धन दौलत रुपया पैसा सब कुछ बेकार हो गया। लेकिन सच में तो दिमाग वाला सुना, एक बार बता, ये क्या चीज है? ये है, ये कारपेट है। अरे, वैसे जिंदगी में, समझे? जिंदगी में सीरियस बोलो। एकदम मजाक के मूड में रहता है। सीरियस बोलो। हाँ। एक गद्दा है, जा सुतबे नहीं। कारपेट ला कारपेट नहीं कहूँ, काय कहूँ ला? एला निकालो का नीचे के बोला यार। ओकर नीचे में धुर्रा माटी। अब नहीं समझत ना, बात मत कर, समझे? अरे नहीं जानो तो नहीं जानो यार, मोरे बात अच्छा। काय? धुर्रा माटी करत हस। अरे पागल, ये काय जानत हस? हाँ। ये हमर धरती माता है, हमर भाई। धरती माता पाँव परे लागी। हाँ। पाँव पर धरती माता। खुश रह, भगवान तोला दिमाग दे। अब बिहने बिहने तरिया तले जाबेच नहीं कर। धरती माता से ना कोसम पेड़ में बैठ के बैठूं। दूसरे के हूँ। तो धरती माता तक कैसे बैठ जाबो मैं बता। अरे उसमें नहीं काम बाप। हैं? मोर बात लो ध्यान से सुन। हाँ। जैसे कि धरती माता है। हाँ। हमन एक धरती माता में जन्म ले हन। हाँ। एक दिन धरती माता में सब ला समा जाना है। समा जाबो? हाँ। कते कर भोंग रहते में निंजा हो। निंजा बे साले। अरे उसने नी कहों रे। हाँ। जैसे कि धरती में एक दिन जनम ले हस। हाँ। जब तोर मृत्यु होही ना, तो चार हाथ के गड्ढा ला कोड़ही अउ ये धरती में दफना दिही। उला कहों कि धरती में समा जाबो कहिके। अरे पागल, एक दिन ते मर जाबे रे, मर जाबे। मैं मर जाहूँ, अउ मर जाहूँ। अरे, ते मर जाबे। हाँ ले, भूत बनहूँ ना भैया। भूत बन के का करबे रे? तान नाचत रहिबे, तान तो टोटल चबा। मोला पाछू पारे हे। ए, उसने नी कहों जी, अरे। ये मोर बात ला समझस नहीं हे। हाँ। ये दुनिया में ना, जेन भी प्राणी जनम ले, ओला एक दिन दुनिया छोड़ के सब ला जाए लगही मोर भाई। अरे, चिरई से लेकर चुरगुन तक, चुरगुन से लेकर चट्टी से लेकर हाथी तक, ये सब ला जाए लगही मोर भाई। ए भैया। का ए? ये बाजा बजात हूँ, मन पट पट ले मर जाएगा। ये बता, का होथे, समझत का हस यार? मर जाहूँ रे, काली रे। काली अभी बाँचे। नहीं, 18 तारीख तक ले जियत रहूँ, 19 तारीख के मर जाहूँ। 19 तारीख बाद कैसे करबे? घर वाला मन पूछही, हाँ। सब पैसा ला त मैं धर रथों। हाँ, हाँ। घर वाला मन पूछही, तान पिकअप खपला गे, अउ पैसा रही तेला कोन चोरा के ले गे। तान सब पैसा मोर हो जाही। 19 तारीख के जागत रहूँ ना। हाँ। 30-35 लाख होही पैसा। 35 लाख, गाड़ी छुटा जाही का? मोर गाड़ी में तो छुटा जाही। मरना घला नहीं आय मन, कोई मर जाती ते। मैं तो नाचा बंद नहीं हो जाही, मरही तान। मैं का ओतका कन तो पैसा पा जाहूँ, मैं का है। ए पिया, उसने नहीं कहा यार, ये समझत नहीं मोर बात। भाई घनश्याम, उसने नहीं कहा तो यार, समझत हस? ये दुनिया में धन दौलत रुपया पैसा कौड़ी सब कुछ बेकार है। मतलब, जैसे कि तोर पास हर चीज, ऐश्वर्य, धन दौलत रुपया पैसा कौड़ी कार बंगला सब कुछ है। सब। जब ते मर जाबे, त का पैसा कौड़ी धर के शमशान घाट जाबे? सही बात है भैया, ये दुनिया में खाली हाथ आए हन। अउ खाली हाथ जाए लगे। खाली हाथ जाए लगे। मैं मरते मरते भैया, हाँ। भगवान से मोर एक आखिरी इच्छा रही। आखिरी इच्छा? हाँ। मान लो भगवान तोर कर रथिस, ओ कथिस, हाँ। बेटा घनश्याम, हाँ। अब तो प्राण आज मैं निकाले बर आहों तोर शरीर ले। हाँ। अब ते मात्र 5 मिनट के मेहमान हस। हाँ। अगर तोर 5 मिनट के अंदर कोई आखिरी इच्छा बता, त कैसे कबे? मोर पंचामृत पिया देते का रे। बे अभी नहीं मरा था साले। मैं भगवान ला कथों। हाँ। हे महाराज, प्राण ला हरे बर आए हस। हाँ। अब मोर लास्ट दिन है आज। हाँ। एक काम कर प्रभु, तोर भैंसा ल दे दे भगवान। यमराज के भैंसा के चराए जाबे। तो एक टन भैंसा में नांगर जोतही रे। हाँ, भगवान के भैंसा पूरा बरोली खारा जोता जाही ट्रैक्टर में। मैं यमराज ला कथों, हाँ। मोर प्राण हरे ला है, हरे ला है। मैं इसमें नहीं मरना चाहत हूँ। हाँ। सरल मौत नहीं मरना चाहत हूँ। सरल मौत नहीं मरा। मैं एकदम तड़प के मरना चाहत हूँ। मोला हाथी कर खुंदवा देते कथों। माँ कसम, मैं दुनिया में सब सोचे कि मोला एकदम मरथों तो पता मत चलथे, तड़पो मत कथे। अरे देख, तड़प के मरना चाहत हूँ कथे। अरे हाथी खुंदे ल तड़पे से कुछ नहीं मिले रे पागल। अरे हाथी खुंदे ल बहुत फायदा है। जेला हाथी खुंदथे ना, ओला छत्तीसगढ़ सरकार 5 लाख पैसा देथे। मोर घर वाला मन ला 5 लाख पैसा मिलही। अउ ले बता, मोला मंदवा ठोंक दिही, काय मिलही ले बता। झपा गे। अउ तोला भलवा को काम दे दिही, मारा कर दे। चारा नहीं मिले। अरे साले, अपन मरे में फायदा। हाँ। भारी, अपन मरे में घला फायदा सोचदा रहत का चालू है। कैसे? एकरे सेती कथों रे, ये दुनिया में धन दौलत पैसा बेकार है कथों। भगवान के भजन सारे, चल एक मिनट से भगवान के भजन लगा लेथन अउ चोला के मुक्ति ला पा लेथन कथों। चल आनंद भैया, चल। अरे एकरे सेती कथों, समझे, भगवान के भजन लगा कर। अब एक काम कर, हमन दूनों झन थक गेन नाचत नाचत, अब एक आध झन संगवारी बला ले। नहीं रे, रात दिन के नचई में खेखड़ा हो जात हे रे। बला ले अभी। बला मोर भाई। बला मोर भाई। चल आ बला। एक नंबर माल हे। एक नंबर, माँ कसम मोर बर। एकदम मैचिंग मैचिंग पहिने हे भैया। मैचिंग मैचिंग नहीं सारे, मैचिंग मैचिंग। नहीं। साले मैं तो काय बात ला कहूँ कि का होते काय वहाँ एक नंबर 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 करत हे। कहूँ देख। मैं नहीं देखों। मैं उसमें नहीं रहूँ एतिया। कैसे? देख भाई घनश्याम, मस्त देख, आज काली दुर्गा माता विसर्जन हो जाही। हाँ। मस्त काय सोचे हों जानथस? कैसे? अरे ओकर आवाज सुन के ऐसे लगथे ओला माता दुर्गा के भजन करवाथे हूँ बस। ऐसे वाला? हाँ। डांग टिंग टाक नाक डांग। इसने झुक के कहा। ऐसे का, उसने गवाबो? हाँ, उसने गवाबो कहा था। ठंडा करे फिर गवाबो। हाँ, कहे जानथस? ओकर आवाज इतना मधुर मधुर, ओकर आवाज के सामने कोयल के आवाज घलक फेल हे। सही में? हाँ, जा पूछ के आबे। पूछ के आहूँ? पूछ के आबे। कैसे पूछना है? मैं नहीं जानना, ले आदमी कैसे कैसे कुछ ज्यादा आप निकल कर जाते। हाँ। वो तब प्यार से कहना है। एकदम प्यार से कहना है। कैसे कबे जानथस? हाँ। कस ओ बाई। कस ओ बाई। काकर घर के बहू हस? काकर बस मैं ओकर कर जाके जतका बता नहीं, हाँ। ओतकित के नहीं, बस अतकित, बस अतकित। अतकित तो है का? ले मैं जावत हूँ। ले मैं जावत हूँ। जाना। ले चल। या, ए गांव हमन दोनों भाई नवा नवा आए हैं। ए गांव माहौल कइसे तेला नहीं जाना। सही बात है। अतका रात के नारी परानी नाम पता पूछना ठीक बात नहीं हो। सही बात है। कति ले भागबे? बसना, पिथौरा, एती ले जाबे गाभातंग। एती रोड है, एमे जाऊँ। एती ले सस्ता पड़ही खा। ओ गड्डी। ते ई कर रहे रा, हाँ। अगर मोला मारत देखिस ना, देखियो। ते चुप वाला पिकअप लगा जा। पिकअप के लिए जगह नहीं है अभी तो। अउ घर दारी इहाँ कोने क्या लात नहीं होता। एकदम भागूं रे। हाँ, हाँ, चल, तू कर रहे, रख, रहे, ऐसे मुंह ढांक ले रहे, ऐसे, ऐसे बने ढांक ले रहे, कोई मत देखे, ऐसे कर। हाँ। कौन गाँव रहा माता राम? किने नहीं सके रे। रे, उसने रे, हमारे से डोकरी से दिखत। मिले जात है, चल, ठीक है। ए बाई, काकर घर के बहू अस, अउ अतका रात के कहाँ जात हस? बस, कोन ए गा मारिस मोला? ये तो ही एकर अतका हिम्मत है, मैं हा तो अपन रास्ता में रेंगत रेंगत जात हों, एकर काय पीली सुन दो, आके मोला मारत हे, ते हा मोला मारबे। कोनो मत देती। सारे सारी कुकुर गति मार ली सब। हाँ, तेरे नाकटा, तोला शरम नहीं लागे, बाइक मार खाथस। मार खाओ, तो नहीं मदद। तोला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। तोर जगह होते हो नहीं अभी, सुक्खा कुआं में कूद के मर जाते। कहीं सुक्खा कुआं में कूदबे त मरबे रे। त गोड़ हाथ नहीं टूटी रे। सीधा सीधा बता, ते ओकर का जाके ओला का कहेस? मैं ऐसे कोचाक दें पाछू तरफ। तक पैसा नहीं रहत होही, तब तोला कहत होही रे। पासबुक नहीं है ना, नहीं बनवा हूँ। पूछथे ना, हाँ। तहन फिर से केवाईसी कराना पड़ेगा। मोर करा। चल जाबो रे, चल जाबो, 1000 ला धर, चल धर। खाता घुस जाके मर जाबे, कुत्ता भी। ऐसे कर तू दांत। ऐसे। एक कन जाते का गा? है? अरे, छोटे भाई के रहत ले बड़े भाई नहीं जाए रे। वो नहीं बनत गा। का बरे? 9 दिन ले नहीं बने, मैं उपास रथों माता जी के। अबे 9 दिन खतम, 12 बज गे, 10वाँ दिन लग गे रे। दसरहा गे का रे? अला लला मन कथे तले राक्षस। मन के निकली शाम के। शाम के करे निकली। हाँ। ले चल ठीक हे, मैं पूछ के आत हँव। ए बाई। ए मोला किहिस का भैया? एक नंबर के तो। अब ये टुरा के दिल ल मस्त ठंडा ठंडा लगे। अरे भैया। ते कोन से एंगल से मोला भैया बोले हो? भैया मत बोले, मोला चक्कर चक्कर असन लागथे। मैं तो काय का हो गई? त सैया नहीं कथे हो। नहीं काम दे उसने जान। बताऊंगा, मैं का करने लगों, ठिया दे हैं। हाँ। मैं यहाँ पर रस्ता में रेंगत रेंगत जात रहेंव, कते रोगहा के आँखी ह फूटिस हे, ओतकी बड़े मैं से नहीं देखिस होही गा। आइस मोला खा के बाबा। चुप, चुप, चुप। अउ मैं नहीं मारे हूँ ना गड़ी। कैसे क्या था गा? नहीं मारे हूँ ना, डार्लिंग। वाह, ये का डार्लिंग बे? डार्लिंग मतलब दोस्त भाई, इंग्लिश में फ्रेंड। हाँ, अच्छा, वो दोस्त मला कहूँ ना डार्लिंग। थापड़ हम दे दी, मत कर बोलते नहीं बोल सकस, बोला मैं बोल सकत। ले जा। ए बाई। हाँ, ये दाई। ये बाबा। मैं तुमन दूनों चला देखथों गा। त कोन ला सेटिंग करहूँ कथस वो? चल। सेटिंग करवा। काबर आहे जो? मैं तुमन दूनों झन ला देखथों गा। हाँ। एकदम सुंदर दई गो कि राम अउ लक्ष्मण कस दिखत गा दूनों भैया गो कि। दादा मोर धनुष ला। राम धरे धनुष ला लखन चले बनवास, सीता के खोजई में भुगत गे राम। मैं राम राम। नारी न नारी नारी। मांगो। वरदान मांगो। हे प्रभु, हाँ। अगर आप मन मोला कुछ देना चाहत हो ना, तो कृपया करके ये मंच में एक ठन पंखा लगवा देते, गर्मी के मारे परेशान हो गए हों गा। का चाहिए? पंखा। मैं पंखा वंखा नहीं बेचों बेटा, कुछ और मांग। एक काम कर दो। कैसे? तोला पाकिस्तान भेज देथों बम बनाए बर। मोला बम विस्फोट में नहीं मरना है प्रभु। उन बस्तर तन भेज दे, बड़े बड़े बंदूकधारी तन। बस्तर भेजाथे, राम बनाथे, शरम नहीं लागे। चीन भेजहूँ, चाइना टाच बेचत हे। राम बने यार। मैं राम हूँ। ये तोला राम नहीं कि तोला भुरहा हो गे। कैसे? देख भाई, बड़े कोन हे रे? मैं हर। मैं हर। अरे 4 फुट के ते राम बन में बथवा राम बनी बे। रावण ह साली इसने देख के तोला पूछ दी इसने। लंबा सा नहीं राम बता तो जी। ए, छोटे राम रथे, बड़े ह रावण रथे, तब फबथे। हाँ, ते बड़े हस? हाँ, मैं बड़े हूँ। कैसे बड़े हस? अरे, तोले बड़े हूँ, मतलब बड़े हूँ। काय में बड़े हस ते? उम्र में रे। उम्र में? त कैसे? ते जल्दी मरबे त। अरे, मरे बर बड़े लागे ना छोटे यार। ऐसे का? एक काम कर, बात ला छोड़। हाँ। एक ते छोटे तो तोला लक्ष्मण की जाने। हाँ। लेकिन एक काम करथन। हाँ। अभी दसरहा आथे। काली, काली लीला मंडली खेलबो का रे? हाँ। अउ फुल पैसा मांगबो। फुल पैसा मांगबो। हाँ। हमार ला देख के तो फुल पब्लिक पास है, you, you है। हाँ, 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 चल, ते राम बनबे। हाँ, मैं राम बनों। अउ मैं मंदोदरी बनूं। ताल ते मोला चोराबे। चुप! अरे आज तक आदमी मन देखइया मन कही रावण हा सीता ल चोरिस कही। ये कब ले राम मन वो चुचले देखाबे, कोन देखी बे? एकले हट के कहानी बनाथन। बे, फुल पैसा मिलही तहन। एक बात बताऊं? हैं? पैसा नहीं मिले, चप्पल मिली, चप्पल। अरे हर कहानी ते बदल सकथस। हाँ। लेकिन रामायण ला कहीं बदलेस, ठीक नहीं हो। ले चल ते भाई के बर राम बन गे। हाँ। अब मैं काय बनूं रे? ते रावण रे। मैं नहीं बनूं बे। का बन यार? साले मोर डौकी सब झन मंदोदरी, मंदोदरी कही तहन। हमार घर पूछे लागी भाई, उसने में मोला गारी दी फिर। अभी हमन गांव में आन तक जानत हे ते कोन मैं कोन। हाँ। मेकअप ल हेरबो तहन कोनो नहीं जाने। नहीं जाने। हाँ। हाँ, हाँ, मेकअप में रहबो तहन नहीं जाने। हाँ, सुन, उसने बाहर काम करबो त तोर घर वाली थोरे जानी। नहीं जाने, नहीं जाने। हाँ, एक ऐसे सुन। हाँ, लेकिन हाँ। एक बात है भाई, ते रावण बनबे ना, तो हाँ। एक ठन बात सहे लागथे। कैसे? सहबे तब पे रावण बनबे। हाँ, मैं सही डारू भाई। देख, इसने रामलीला करत रहे नी, हाँ। तहन महिला मन कभू कभू एकदम सीरियस हो जाथे नी। हाँ। जैसे सीता रावण लेगथे नी गा, हाँ। तहन महिला मन कथे, हाँ। ये दे रोगहा रावण सीता ल चुरा के लेगे। मतलब तोला गाली सुने लागी रोगहा। मोला रोगहा कही। आओ। कही, कही रे बने लागी फिर। राम बन तो आजकल कोई फायदा नहीं है। अबे रावण बने, अबे राम बने नहीं। ऐसे सब झन का खड़े रहूं, सब मोर आरती करी। अबे आरती उतारी, आरती उतारी, रावण बने बहुत फायदा है। कोई फायदा नहीं यार। जानता है? कोई फायदा है? दूसर दूसर के डौकी चोराय ल मिली। ये फायदा है मोर। तोर फायदा ल ते छोड़ दे, मैं जात हूँ। आय कर फिर मंदोदरी खोज के आत है। हाँ, हाँ, ले जा। चल ठीक है, एकदम मस्त दिखत रहे, टन मंदोदरी बने के लगी रे। मस्त है रे मोर मंदोदरी हरे। चल दई, मैं घूमे जात हूँ एको झन संग। ए वो। हाँ। एती आ तो। काय गा? कहाँ जात हस? मैं घूमे जात हूँ दई। मैं बहिर जात हूँ, का? ए दई, हमन नहीं जाओ। तरिया पानी में जाबे, पाँव मढ़ा के जगह नहीं है। हाँ। हाँ, नवरात्रि बर घूमे जात हूँ गा, एको झन दोस्त खोजत हूँ। ए वो, काय? काली दसरा है ना? हाँ। त हमन एक ठन पार्टनर, हमर में कमी हो जात हे। काय पार्टनर? मैं ह बड़े भाई ह रावण, हे बनत हे राम, हाँ। अउ मैं रावण बनत हूँ। अच्छा, बनी। अउ मैं मंदोदरी खोजत हूँ। तो मैं का करूँ? तो ये हमन मन से पार्ट करबे हो। काय पार्ट का? तोला मंदोदरी के रोल करना है। हम नहीं बनबो, तो जाते नहीं करवान हम। एक दिन के 3000 दूँ, 4000, 5000। 5000? पैसा के लिए तो मैं कुछ भी कर सकता हूँ। कुछ भी कर सकता है। ले चल त सूत। इधर ही। तो मोला तो नींद नहीं लागत है गा। रेसल, रेसल, रेसल। ओकरे रेसल पैसा चला। नहीं। हाँ भाई, सूत के बता, चल, चल। इधर आओ। अब ते सूते रहबे ना। अब लंकापति नरेश ही। मैं तोला उठाए ला, ए मंदोदरी, उठ ना वो। ए दे, हमर घर के सूती दे रथे भैया। कोई तन ले आ रहे ना, सूती दे रथे। एला उठी के देखत देखत मी सूत जाथे एको दिन। उठ ना वो। पतियाज रहे। अपने अच्छा सूते बर किहिस दई, अभी चिल्ला। मैं वहाँ हे जात हूँ। वहाँ राम मारे जात हूँ। हाँ। ले स्वामी बने विजय हो के हूँ ही। हाँ। हाँ, बने पाँव पर अउ घुलन के। अउ मैं मरहूँ ना, हाँ। तनो पेटी मास्टर ला बना। अच्छी। भूतनाथ ला। हाँ, आ गया भाई, मोर पत्नी से आज्ञा मांग के। आज्ञा मांग के आ गए? हाँ। तो देख, मैं जतना लिख के दे रहा हूँ, तो पूरा याद है ना? पूरा याद है, पूरा डायलॉग याद है। अगर सही तरीके से बोलबे नहीं, हाँ, फुल पैसा मिली। तोर रोल ला देख के नहीं, तोर बोलई ला देख के सब पैसा फेंक दी रे। चल, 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 चल। मिस्टेक नहीं होना चाहिए ना। नहीं होना चाहिए, चल, चल। तैयार हो ना? हाँ, हाँ, हाँ। एक्शन। अरे वाह, मूर्ख रावण, तूने इस संसार पर बहुत अत्याचार कर लिया, अब तेरा पाप का घड़ा भर चुका है। आज तुझे इस राम के हाथों से मरने से कोई नहीं बचा सकता। ये तकलीफ यार बस। कसम, क्या रोल करता भाई, मोल ले भागे बे साले, पैसा तोला ज्यादा दी रे। बोलो। अबे। वो डौकी काबर चोंगाए रे? ए साले, पैसा नहीं, चप्पल खवई ले लगा। ए, एक बात बता, ते राम अस कि मैं राम हों रे? या, कैसे हो गे रे? अरे, मोर डौकी ल ते चुराहे त तोल मारे ला। अउ साले मोर डौकी ल काबर चुरा? मोर डौकी ल बोल रे। ले, ले, I am sorry Ram, I am sorry. तो मैं कहते राम सॉरी लिखा है बे? इंग्लिश वाला रावण हूँ ना बे। इंग्लिश पढ़े हूँ मैं। हाँ, अच्छा। हाँ, संस्कृत फंस्कृत में बोलत रहूँ मैं। इंग्लिश वाला। हाँ, चल, एकर बाद मिस्टेक मत करबे, बता। हाँ। अच्छा। ए बनवासी राम। मोर बहिनी के ला काबर काटे रे? रामलीला बंद। नहीं रखा जाब रामलीला। लेकिन मारे खवा देबे रे। अरे तोर बहिनी के नाक ला लक्ष्मण काटे, लक्ष्मण, मैं राम हूँ, राम। ओही काटे, फिर महू तो रोल काटूंगा। अच्छा। मुड़ी, मुड़ी सब लोग काट के फेंक। मोर नाक काटबे? हाँ। आज मोर हाथ ले बांचबे त तो काटबे। चल, युद्ध के लिए तैयार हो जा। अबे राम, ये कहाँ है रे साले, तब छेतना लोधा करबे रे। अरे राम, रावण बने। त तोला पुतला बना। वहाँ में जल्दी। त काली रे पुतला बनबे रे। हमार गांव के रावण जैसे लड़की लड़का ऐसे खड़े रह। अरे वो पुतला है रे, ते रियल रावण बने हस बे। मारबे, तोर धनुष कहाँ है रे? सुन ना, ते विभीषण ला मारपीट के खेदेस नहीं, त विभीषण मोला बताय रहिस चुपचाप कि रावण का मत बताबे, काहे ओकर नाभि में अमृत हे, त ओला टीपे त मरही, त साले बोरी देखाबे त टीप मारहूं बे। ये दे भाई, ये दे। साले नीचे का नारा दिखा बे। झंडा डाल के नारा ला। नारा दिखे? देवन हंसी ते कहीं अउ दिखे करे। क्यों भाई नारा वारा नहीं बना सकते, तो असल नाम नहीं निकला, बेइज्जती करवा दस यार। ए भाई, का हो गया? ए, कौन है राम, कैसे सच सच बता। ये भगवान, मैं यहाँ के हूँ, दोनों भैया राम और लक्ष्मण के सुंदर सुंदर दिखत हो गए, तो तुम तो लीला खोलत हो क्या? तो का के है वो? तोला का लगी सही में, तोला के हो? हाँ? तोर ले ज्यादा सुंदर तो वो दिखत है दई। अरे, अमरीश पुरी का औलाद। या, अरे, अमरीश पुरी का दिखत तो कथे से बोला। ए, अरे, ए, असन दिखथस, घुंघरालू चुंदी ऋषि कपूर असन। नहीं बे, बोला मैं सुंदर दिखे रे, मोर तारीफ करे, माँ कसम भाई, दिल खुश। मैं साले खजबूस असन दिखत ही। ये गा। ओए। ओकर रेंगना बुलना, ओकर चलना, ओकर मुस्कुराना, एकदम हीरो जैसे लागथे गा मोला ओहा गौकिन। जा झप्पा के मर जा मोटा। नहीं दई, ओसने नहीं कहत हों गा। मैं ह ना, ओकर संग गोठियाना चाहत हों गा। हाँ। त मैं ह पूछत रहेंव, ओकर का नाम होही दई? ओकर ना? हाँ। ओकर लोचर पोचर। लोचर। ओसने कहीं नाम रही, मोला बेवकूफ समझे। ओकर असली नाम ला जानबे नहीं ते अब्बड़ हंसबे। बता तो गा। ओकर नाम का 10। का हे? ओकर नाम पुचू। इसने कहीं नाम रही दई हे, त जैसे कबे मैं तिसने पतिया जाहूँ, ठगत हस मोला तैं। मैं नहीं ठगों वो। कैसी? पहिली के सियान मन काय करे? काय? पहिली कहाँ बाबूलाल, साबूलाल चतुर्वेदी? हाँ। पहिली के मन काय करे? सम्मार के समारू, बुधवार के बुधारू, मंगल के आत मंगलू। पहिली के सियान मन खतरा हे का, हगरू पदरू नंगरू जो भी था। पहिली कहाँ कैलेंडर फैलेंडर के जमाना बुझे? हाँ, इसने धर पहिली के सियान मन। सुन ना, ओकर नाम लेके चिल्लाहूँ त सुनही? ओस काबर नहीं सुनही, ओकर नामे उसने हे। ले त मैं ह चिल्लात हूँ। हाँ। अरे दई, आइए गा, आइए गा, आइए गा, भैया, पुचुक। कैसे नहीं सुने दई? जोर से बोल, कान कर जोर। सुनत हस का गा, पुचुक। पागल वागल हो गे हस का, कथों तें ह? मैं ह? हाँ? पगली हो गे हूँ। जब से तोला देखे हूँ, तब से पगली हो गे हूँ। इला क्या पूछू? हिचला तो गा पूछू। कैसे मोला उसने कह सकते, बता तो। कैसे? अच्छा, मोर नाम नहीं तो मुझे कह देबे उल्टा पुल्टा। तोर नाम से लेके तो तोला बुलात हों। ता गा। मोर नाम कोन कह दिस उसने कहिके? अरे भैया खड़े हे ना, उही ह किहिस त मैं जानत हों, नहीं तो मैं नहीं जानत हों। मोर नाम उसने ना समझे? नहीं होय। जा ठीक से पूछ क्या। कैसे मोला ठग दिस का दई? ए गा। वो शर्मात होही वो। मोला एक बात समझ नहीं आथे दई। हाँ। दुनिया में अतका सुग्घर सुग्घर नाम हे रखे बर, हैं? हाँ। त ओकर नाम पुचुक परिस त परिस कैसे? अरे, बहुत बड़ा कहानी हे गा। बता, मोला जानना हे। आए हे, इकर घर टीवी रहे। हाँ। हमर घर नहीं रहे। हाँ। इकर घर में रोज शक्तिमान देखे ल जाए। अरे शक्तिमान। यानी कर दई धान लुए ल गे रहे। हाँ। इकर डोकरी दई रहे। हाँ। लेन बेटा, एकन पा दे रे, ऐसे कहो ना, तैं पाव ना चुकला। हाँ। नो, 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 नो। ऐसे करा। हाँ। हालात, हालात मोरे एकर नाम पुचुक परिस वो। अकेले चिल्लात होता है। हाँ। ऐ सुन ना गा पुचुक। वो बार बार के समझ नहीं, बार बार काबर कथस उसने? तोर नाम लेके चिल्लात हों, तोला का परेशानी हे? अब तोला का लगथे? मैं नाम नहीं होता, कैसे परेशानी रे? मैं ठगा तो? वो किस हे? चल, मैं पूछा दूँ। चल, पूछवाबे, चल। ओए! मोला सीधा सीधा बताबे, बता तू। हाँ। अरे, मोर नाम पुचुक हे। आई? देखे? हाँ, हाँ। का के? काला देखे? का के गा? ये कहा थे ना, हाँ, मोर नाम पुचुक हे। वो देखे? ये तो क्या मोर नाम पुचुक हे, मोर नाम पुचुक हे कहिके। तो लबारी मारता। ए, ते चुपचाप रह, बता तू। अगर तैं इसने कहा था, सही साले मोर नाम पुचुक धर डार। चल उती जा। ए, एती आ तू। का हो गे? एती आ, एती आ। बता ना। देख, मोर नाम पुचुक उचुक नहीं होय। अउ समझे, तोर असन सुंदर ला देख के बेवकूफ बना। मतलब मोला बेवकूफ बनाना हाँ, हे? मोर नाम आनंद हे, समझे? अउ ओला जा पूछ के आबे। ओ मोर नाम इसने बताइस, तो ओकर नाम का बताथे, तेला मैं सुनना चाहूँ। ई दई, मोला अतका समाज में, इतना पब्लिक में मोला बेइज्जती करवा दिस हे, मोर बेवकूफ बना दिस हे। अब भी मजा ल बतावत हूँ ओकर। सुन ना गा। कहाँ भागत हस तैं, हाँ? बीड़ी पिए। बीड़ी पिए का? ओकर नाम ला तो जान डरे हों। हाँ। त मैं सोचत हों, हाँ। तोर काय नाम होही दई? मोर ओकर ले स्पेशल नाम हे वो। काय? मोर नाम ला सीखबे? सीखहूँ ना। चल मोर सन बोल। ले बता। दो अक्षर का प्यारा, कृष्ण कहो यारा। मैं जान डरे हों। काय नाम हे? तोर नाम राम हे। ओकर से स्पेशल नाम हे। दो अक्षर में गोलू हे, राजू हे, भोला हे, अइसने कुछ होही दई। चल मोर सन बोल, तैं नहीं जानस। काय? चल मोर सन बोल। बता। ड में अ के मात्रा ड। ड। क में अ के मात्रा क। का होई? ड का? जैसे मन में आतिस ने कहा था दई, हमने पति अनुसार नाम नहीं रखा। तो हमर दई ददा रखे तो हम कैसे कर होही यार, पहली के मन बिना सोचे समझे जैसे पाय तैसे नाम न रख दीदी, मैं चिल्ला डारे बेचारा। गाड़ी तोर सा नहीं खेलना। इधर एगो आ भैया, मैं चिल्ला डारे, मोला माफ कर देना गा। भैया मत कह। हाँ, यही कहा होगा, है। मोर चक्कर लागथे, टाइफाइड हो गया। मैं तो उसने नाम जिंदगी में कभी नहीं ले हों दई। और मैं मान लो जब तोला कोई भेंट डारहूँ रास्ता बाट में, तो मैं कैसे चिल्लाहूँ? त मोर नाम ला लेके नहीं पूछबे हो? मैं जान डारहूँ। जान डारबे, एक घाव रिहर्सल करथन, चल। हाँ, ले चल। ते एक गली ला आस, हाँ। आरती धर के आत हे दुर्गा माता। आरती? हाँ। हाँ। मैं हाँ एक टोटल पियत बैठे। आई, राक्षस का। ए गा डौका। ओए, ओए, ओए। जाने होगा? आज तो जान डारे वा। का किन? एक घाव कथों। एक घाव। हाँ, चल ते ह ओती ले पानी धर के आत रहे, बोरी। हाँ, हाँ, ले पानी धर के दे। मैं सुबह सुबह मॉर्निंग वॉक। ये सुंदर बॉडी फिटनेस। लगा धक्का। ए वो! अच्छा, एक ठन बात बताबे? हाँ, हाँ। बता दे। एक टूरा ल जानथस? नहीं। अच्छा, नहीं जानत, मतलब कोई रिलेशन कोई? नहीं जानन दाई हमर वाला। रिलेशन? पहली बार देखा तो मैं आज जिंदगी कोई पहचान के? नहीं होएगा। अच्छा, मतलब समझ गे, माँ तोर रिश्तेदार है मस्त। मैं ओला जिंदगी में पहली बार देखत हूँ के हूँ। बोले, एक बात समझ नहीं आय भाई, कोई इंसान ला ते पहली बार देखत हस, अउ पहली बार देखते प्यार से डौका कैसे बोल सकत हो भाई? ये भगवान, ओकर नाम हरे गा। त तोला काबर जलन होत हे? ए, ना जनम के जनम कुकरा कह रहा है, कह रहा। तुरंत मर जाना चाहिए, कह रहा। नाच देख के जा। एती सुन। का होगे? ओकर ना डौका वोका नहीं होय। काय तक? समझे? इधर। जान ओला पूछबे का नाम है ते। ओला फेर बेवकूफ बना दिस। एक काम कर, ऐसे कुछ दिमाग लगा, ओला पूछ। एकदम डौका कहाथे। हम तो धन ये नारी, जान ना पहचानो प्यार से। डौका। हम का जाने, सीधी सादी भोली भाली औरत जैसे कि तीसरे पति आ गए। बता दे। चल बता। एती आ तो गा। तोर नाम ला तो जान डरे। जान डरे, वो नहीं चले वो। तो तोर के झन बहिनी हे गा? मोर चार झन बहिनी हे। चार झन? हाँ। तो मन तीजा पोरा बर आत होही ना? का बोले तीजा लान था। ओकर मन बर लुगरा बिसात घलो देत होही ना? हाँ, 1-1 हजार के लुगरा नहीं लावे, 5-5 हजार के लुगरा लेथा। हाँ, अतका नाचा पैसा नाचा त कहाँ करूँ? पसंद आ गा? मान लो जाए तोर एको झन बहिनी ला एको ठो लुगरा पसंद आए। पसंद आ जाथे। तो मन तोला कहात होही ना? कैसे? एदे लुगरा ले दे, इसका डौका के करूँ। हाँ, मतलब? उसने तो कैसे कहते हैं? एदे लुगरा ले दे, देखा छोटू लुगरा। बोल ना रे अभी रे, अगर तोर ना डौका मतलब तोर बहिनी तोर डौका किस, बोल। हाँ जी, किस ले। इधर। कहता बहिनी का कही दे उसने। मोर चार झन बहिनी किस ले। अपन कैसे परवार हे का तो अपन भाई ला घलक डौका कथे। संसार में कोनो अपन भाई ला डौका नहीं कहा, समझे? किस हे, किस हे, किस? नहीं कहा, नहीं कहा, नहीं कहा। ये कते दिन के बात हरे जानथस वो? कते दिन के का? मोर बिहाव होइस। हाँ, हाँ। मोर चारों झन बहिनी मन बिहाव म आए रहिस हे। अउ मैं बखी तन चल दे रहेंव। हाँ। अउ मोर चारों झन बहिनी खोजिन। हाँ। ए ला तेल चघाबो कहिके। हाँ। उही कर किहिस चारों झन। का किहिस का? दूल्हा डौका कहाँ हे? त उही दिन के लत में कहात हों। रोज थोड़े कहात हों। अब चालू हे टूरा। ओकर मुंह ले डौका घलक कहा डरेस। मार खाय ल घलक मत किस यार। ए, तोर दिमाग नहीं बठवा। ए भाई, हाँ। अतका रात के कहाँ जात हो बस वो? मैं तो कृष्ण भगवान के मंदिर जात हों गा। त मोर भैया का कहती जानथस? का की? एक भजन सुनात आत रहे ना, हाँ। तुम भजन ला सुना देते का, वो अब्बड़ जान के कहत रहिस वो। हाँ। हाँ। सुनत हस गा? कैसे? भगवान के भक्ति में मन ला लगाबे ना, हाँ। तो जीवन धन्य हो जाथे भैया। सही बात हे, कहे वो। अउ इसने ही वृंदावन के जंगल में राधा रानी बैठ के काय कहत हे जानथस गा? काय कहत हे? मधुबन। तो संगवारी हो, आवा, अब आप मन ले चलथन हास्य प्रसंग, हास्य कहानी पर, जेकर नाम चीज के घमंड। अब वास्तव में चीज के घमंड कैसे होथे, ओला आप मन ला देखे ल मिलही, सुने ल मिलही अउ समझे ल मिलही। तो चलथन चीज के घमंड पर। बोल दुर्गा मैया की जय। ये देख ले, 2 घंटा ले ज्यादा होगे दई, मैं घर से निकले हंव। अउ अभी दे हमर खुशबू के पापा के आए के समय होगे, मोला जल्दी से घर जाना चाहिए। हाँ, हाँ, खुशी रहो, खुशी रहो। तोर ध्यान कहाँ था पता? का हो? तोला घर जाए के चिंता फिकर नहीं है? हाँ, हाँ। एक घाव घर ले निकलथस नहीं तो दिन डूबे 5-6 बजे फिर घर में आथस। यदि घर में का होथे, का नहीं होथे, तोला घर द्वार के चिंता फिकर हाबे? नौकर लगा है। तो कहाँ है नौकर? हाँ। का हो? ये दे वो काम बुता में कन मोर मदद कर दी दे कि एक झन नौकर लगवा रहे हों, ओकरो रोज के नखरा। हर महीना के महीना पैसा ले बर जानथे दे, अउ ढंग से तो एक दिन काम में आतिस, पूरा पंचायत के सरपंचिन का हाथ लागे, सरी काम बुता ला मैं करत हों एक झन। नहीं तो मैं करूँ रे। पैसा ला नौकर लगी, काम बुता ला मैं करूँ। साले ले, नौकर ला तान धरो कर, मुझे मैं बताऊँ, एहतियात मोंगरा। का हो गे? अरे थक थुका के आए हूँ, पंचायत के नहीं चाय वाय पिला। ए भगवान, अब इच्चे सरी बर्तन मांजे बर राख दे हूँ जी, तोला कामे चाय दूँ मैं। अरे लाना वो। लाना तो किसी आता रखा हूँ तो। ओती पंचायत तन जाबे, ओती किटिर काटा देती, घर तन आबे कर सुने लाग। काय के है? एक दिन घर में लोटा बर्तन ला मांज के देखतेस तो समझ में आ जातिस। धर दे लोटा में पी ले। अउ कुछ नहीं मिली तोला रे। धमेला में दोहूँ कहात हों, गरवा बेला असन चाट चाट के पिए रहते। एक तो चाय बना के दो, ऊपर से दू शब्द अउ सुनत रहो एकर। ये देख कते लोटा हरी गाँव। का हो? ए में तो मैं बहिन जाता हूँ। अउ कुछ नहीं। नहीं, थकला कर थकर करा था सबो चीज में। नहीं तो इसमें चाय बनाही रे। मस्त है ना? पचार। तोला कहीं नहीं लागे, ये चाय ला पियत पियत तोर जवानी ले बुढ़त काल हा आगे, आज का चाय हा पचरा लागत हे। एकर मन बर कतको सेवा जतन करो, काहे कुछ कर डारो, गुण हानि दिखे, गुण हागु। और बा पीना है तो पी, तो जा, मरना बे पंचायत हम तोर जा। अब पहली तो नहीं रिसात रहिस, ए मोंगरा। का होगे? आज कैसे रिसा गेस, का होगे वो? का बने रिसा होही? हाँ। दूसर दूसर घर के दीदी मन ला देखथों, का सुग्घर तीजा के रिहिस अपन मइके, चार ठो, पांच ठो, छह ठो लुगरा लेके आए। मोरो कतका मन रिहिस दई, महूं मइके जाते हों, लुगरा लेके आते हों कहिके, फिर तोर चक्कर में मैं तीजा घलो नहीं जा सके। ओकरे बर ले, ए दारी ना, तोर बर कोसा के साड़ी लहूं, ठीक है? हाँ, लेते चश्मा में पहिन दे छो है। भाई, ग्रहण तो नहीं गोठिया तोर से। ले, हमर तनिक राजिम मेला लेगहूं, ठीक है? पिछले साल घलो उसनेच के रहिसे, तोला राजिम मेला घुमाए लेगहूं मोंगरा कहिके, मैं खुश हो गेंव दई, फिर कहाँ के लेगतिस या, अपन मन धोआ संगवारी मन संग पल्ला भाग गे। देखते रहि गेंव। जा, मैं नहीं गोठिया। ए मोंगरा। सुना था। ते हाँसत रहत त बने लागथे रे हमर घर। मैं नहीं हाँसों, जा। ओकरे सेती कथों भाई। काय कहत हस? हे मोंगरा हंस दे ना वो, फूल सही मुचले मुस्का के। ए बाई हंस दे ना रे, फूल सही मुचले मुस्का के। अब तो मान जा भाई। रानी हंस दे ना रे। अइसे लागथे मोंगरा। कइसे लागथे? गांव कतका बड़ सरपंच हो रे, मोला नौकर बना के छोड़बे तइसे लागथे। भारी गोठियाथे। ओकरे सेती कथों भाई। का कहत? आगे हरी संकर। ऐसे बुधियार बुधियार के हंसा सकत हूँ। अउ इसने हाँसे त माहौल बने लागथे हो। अच्छा। अउ का कथे जानथस वो? रानी हंसी तो अब खुश? हाँ। अउ अतका बेर के आए हो, लइका मन कइसे नहीं दिखत? लइका मन ह? हाँ, हाँ। घूमत होही कोई कहूँ। अरे, उनकर पढ़ाई लिखाई कइसे चलत, बलाते का, पूछते हो कहा तो वो? तोरे असन ए घर ले ओ घर किंजरत रहत। मैं तो ए घर ले ओ घर घूमत रहत हूँ, भारी गोठिया। ले बलाओ मन। ले बला देत हूँ। ये टूरी मन ला एक ठन मोबाइल ला कहाँ लेके दे देंव, दिन भर इंस्टाग्राम में वीडियो बनात हे। आओ रे टूरी हो, आज तो हमन के मोबाइल ला नहीं फोड़हूँ ना, तो मोरो नाम मोंगरा साहू नहीं होय दे। हाँ। ये खुशबू, इशिता, एती आओ रे, तोर पापा सरी चिल्लात हे। टाइम हो गइस, अभी मोर पीछे पीछे आत हे, कहाँ चल दिस? अतना भीड़ में कहाँ कुछ समझ नहीं आत हे। चल, कोई ला पूछते हैं। देखे हो कभी हमर खुशबू ला? कहाँ हे? पिदा रहे हस तेला? पीछे तो नहीं है? खुशबू, खुशबू। का होगे दीदी? काबर अइसे चिल्लात हस तें हा? कहाँ चल देते हरे? ओहो दीदी, मैं तो कॉलेज जहाँ जात हूँ, वो सहेली मन संग घूमत ले, लेकिन तें हा सोचत कि कहाँ जात हे बा? मैं? हाँ? चल घूमे जाबे। वाह, घूमे के बात करथस दीदी, पता हे आज कॉलेज में काम रहिस ना, तो लेट हो गे, नहीं तो हमन चल दे रहतेन घूमे बर। तेकर ले अइसे करथन दीदी, चल घर जाबो, माँ हा देखत होही। ठीक, फिर शाम के जाबो, ठीक हे? हाँ, भले शाम के चल देबो। चल, शाम के चल, हे? चल। तो कहीं खाई खाई। चल। लइका मन आ गे। फेर का होगे तोला वो? ये हमर खुशबू हा 23 साल के होगे। हाँ, हाँ। अभी तो मोला मारते हाथ धरे। देखत ते निच्चट अड़ही हो जात हस का रे? वाह रे बुद्धिमान पुरुष। ओतकीच बात बर बेचारी भी अनपढ़ जाहिल गंवार। दुनिया भर के सुनना पड़थे नारी पर। ओहो, मतलब कहाँ जाथे? कॉलेज जाथे वो, कॉलेज। फिर अभी तक माँ पे कहीं नहीं, बहुत शरम लागे सुन के। अरे, अंग्रेजी में मामा ला मॉम बोलथे, समझ गे? उसने कैसे? हाँ, हाँ। सीधा ही मोर समझ में नहीं आनत था। लगा समझ ही कहाँ? सिका खुशबू? पाँव परत हूँ पापा। हाँ, खुशी रहो बेटी, खुशी रहो रे। तुमन ला देख के तो मैं जियत रे, तोर माँ तो रात दिन किटिर का। हाँ, मैं तो तोर छाती में कमलूं डालत हूँ। दिन भर मोर बारे में चोरी करत हूँ। मैं तो नहीं सुहाव का ना। तो हम लोग नहीं सुहाव। तो का बदले के होती तो सट के बदल देती। फिर का करबे हमारे भारत देश की नारी मन, जो एक बार अपन समझ लेथे, बना लेथे ना, जिंदगी भर पति हो परमेश्वर। ओ, खुद में दिया करे। हाँ। तोर माँ ल का कहि देस वो अंग्रेजी में? ये भगवान, माँ ल कुछ नहीं बोले पापा। अरे, ओकर कन मत बोले कर कि के घाव समझाओ। ओह पापा, वो खिसिया सन करथस गा। हाँ। पापा, मैं कॉलेज जाथों, देखे नहीं गा? अच्छा। वो टीचर मन ना हर कुछ सिखाथे, हर कुछ पढ़ाथे। हाँ। ये भी बोलथे कि इंग्लिश में बात करना, हिंदी में बात करना, नो छत्तीसगढ़ी, नो उड़िया, इस करके। अच्छा, अच्छा। तो पता है पापा, मोर सहेली मन अपन घर में जाही, अपन मम्मी पापा ल का बोलही? का बोलथे वो? प्यार से बोलही। मोला का पता हमर माँ नहीं जाने। ते बढ़िया बोले बेटी, लेकिन हमन छत्तीसगढ़ के आदमी रे, घर में आथन ना छत्तीसगढ़ी भाषा बोले कर। अब तोर अंग्रेजी ना तोर कॉलेज में रहन दे कर वो। एक बार के बात बता, तोर माँ के बात खुल गे करा। ठीक है पापा। एती आ, एती। इसकल बला सुन डारही ना, तो हम फिर कहीं तोर माँ। हाँ, बता ना। जब तोर माँ ल मांगे ल गे रहे, पापा। तो तोर माँ पानी धर के आइस, अउ तोर दादाजी अंदर रहिस। हाँ। तोर माँ ल देखे तो हम ओतकी बेर रिजेक्ट, नहीं मांगों कहात। तो ठाकरा नहीं तो। एकर मुंह देखा तो, ये ह मोला नहीं मांगों कहात रहिस का दई, ये ह मोला सगा देखे बर गे रहिस वो, तो मैं ह एला पसंद नहीं करत हूँ। कहाँ मैं इतने सुंदर ब्यूटीफुल, और यहाँ लोदर भैंसा रहिस। देखते साथ में मुंह मना कर देता, एक ठा कोना में बैठ के सारी रोत रहा है। हमर माँ हमला बड़ समझाइस, हाँ, दिलोनी घर में सगा हे तो चल दे कहिस, तो मैं आ गेंव दई। फिर का देखथों ओकर घर के हालत ला, एक तरफ पैरा छवा रहा है तो दूसरा तरफ जी। वैसे हालत में रहिन मन ह, जब से घर में मोर कदम ह परी हे, अतका सुघर घर कुलिया बनाए हे, तो ते मोरे लइका मन का मोरे बेइज्जती करथस बन भाई। समझाइस का तोर माँ ला? काम बुता में तोर ध्यान नहीं है, मोला ज्ञान दे बर हस। ते कइसे होही? चल बर्तन मांज ले। चल, रुचि करा, तेती आ तो। काय? तोर कॉलेज की छुट्टी 3 बजे हो जाथे। हाँ। तो सोझ भाई घर आ जातेस दई। हाँ। 2 घंटा ले अउ कहाँ मेरे रहता? पापा। अरे नी मारे वो लइका मन, बर बिहाव करे के लइक होगे, नी मारे के, के घाव समझाव रे? चुप तो टूरा। इसने डरा के रखना चाहिए अपन के डौका ला। कुछ सीखो, मोंगरा समझ ले दरी है। बोलत रथे। ओ माँ, ते काबर गुस्सा हे बदई? अउ काबर पापा ल कुछ भी बोलत हे बे? कैसे गुस्सा नहीं होना, नहीं बता तो। जवान जवान लइका मन किंजरत रहो तो घर के काम बुता तोर ददा करही। देखे रे, तुहर मन कारण मोला सुनना पड़थे पूरा। हाँ, हाँ, ये तो तोर मात का सोरे हो कटुरी हो तुम। नहीं तो तोर असन दाढ़ी वाला बनी बाबा। नहीं बने हैं अब। तोला तो पता है मैं कितना टाइम कॉलेज जाता हूँ और कितना टाइम आके चला दई। लेकिन आज तो सच पता है वो, मोर सहेली मन बोलथे, "अरे यार, हमर कॉलेज जो में तो इतना व्यस्त हो जाता है कि घूमे के टाइम नहीं मिले। ते कल चैता नवरात्रि के आखिरी दिन हरे, तो घूम के आबो देस कइसे?" हाँ। तो मन चल देन माँ। कहाँ या? अउ पता है वो घूमत घूमत का का खा हन? का खा सुन? सब ला बता देथों, एक ठन सुनत हस माँ? हाँ। का सुंदर गु अंडा खाथस? नहीं खा डारे हूँ माँ। अंडा ला झन खाबे नोनी। काबर वो? गैस हो जाथे टूरी। तहन गैस होथे माँ। तहन तोर पापा सोय फूल देबे अउ रात भर पादत रहे। एक कनी सुते नहीं सको वो, बने नींद आ परे दे तहन तो। अरे, हम चाचा क्यों जाता नहीं? अब एती तेती ल देखथों मैं, हाँ, ये हमर गांव में कहाँ के ट्रेन चालू हो गई? 4 बजे हॉर्न बाजत कहिके, कहाँ का ट्रेन चली? घर में तो रेडियो बाजत हे। बादरू नहीं तो। ओहो, तुहर मन कारण मोला सुनना पड़थे, मैं नहीं रहूं, मैं जाथों पंचायत का नहीं, ठीक है? अब तोर माँ ल संभालो ठीक। हाँ, अपन घर में जा। और सुन ना। फिर का हो गई, नहीं जाऊँ फिर किसी। का होगी गुड्डी? कुछ नहीं होय मोर गुड्डू। लोग तो बने जानते। मैं प्रीत ला जानस नहीं। बताई तार। ए दीदी, पंचायत ले आत ना, ब्लाउज ला लान देबे, सिलाए बर देहूं। रोज के एके ठन ला पहिनत हंव, मोला बने नहीं लागे। तो मैं हूं ना, ऐसे ते नहीं लाना? हाँ। तो ब्लाउज लाने बर एको झन सेटिंग बनाओ। ओ, मोर दो दो झन बेटी मन हे, ओमन घर में हे, ओमन ला कते पंचायत जाके बेर में इच्छा दिखत रहे। ये कैसे गोठियाथे दई? कहीं भी चीज के जरूरत रही तो अपन के घर के घर वाला नहीं कहूँ तो दूसरा डौका ला कहूँ। चुपचाप रह, लाहूं, लाहूं, ठीक है? हाँ, चल जल्दी। ओकर सेती कथे ना, नारी संदेह तो हर ते। हाँ, जा घूमत रह, अर्धनारी मन संग, जा। आ तो भाई। जाना पापा, तो हूँ, इतना मौसम लग गया, जरा हाँ, हाँ, हाँ। पापा, मोर बर पौवा नांदी। ले, मोर बर पौवा। जी, हाँ? मोर बर पौवा। एक पाव जलेबी लान दे, खातिर हो जाए। मोर बर गुपचुप। अबे चुप रहना रे, घर में चुप है। भगवान, इसिका, हाँ, माँ। मैं भुला गेलो नहीं। काला? तोर पापा है ना, पंचायत लायक में चाय बना के दे, हाँ। और चाय बनाए के चक्कर में मैं गैस ला बंद करे बर भुला गे हूँ, और मैं हम मटर पनीर सब्जी ल घलो चढ़ा डारे हूँ। सब्जी ह जल जाही, ते जा गैस ला बंद कर दे। मैं नहीं जाऊंगी, छोड़ दो मुझे। मटक, मटक। आ तो मोर लाडली दुलोरिन बेटी ला इसने काम बुता नहीं कराओ दई। मोर खुशबू ल बने पढ़ाहूँ लिखाहूँ, मास्टरिन बनाहूँ, कलेक्टरिन बनाहूँ, डॉक्टरिन बनाहूँ। तोला सोचे तो हूँ। तोला सगा देखे बर आथे नोनी, ये साल तोर बिहाव कर दूँ रे। मैं नहीं करूँ मैं शादी अभी नहीं। दे दे बताई, जवान लड़की नहीं राखो ना। मैं तोर बिहाव करहूँ, मैं सोचता रहूँ बस। कहत हस सही, दीदी के मस्त शादी करे के लइक हो गे दे। अउ दीदी मस्त जवान हो गे हे। अउ मैं अभी लइका हों ना माँ। तें तो आंगनवाड़ी जाथस, मोटका मारहूँ तुझे। सुन ना माँ, हमर दीदी ला जीजा देखे बर आए रहिस नहीं माँ? हाँ। ते हमर जीजा अब्बड़ सुंदर हे दई। काल देख डारे सी हम। रानी कुरिया लुका के। ले बने करे सुना नहीं देखे। सुन ना। हाँ। अउ हमर जीजा नहीं माँ, हाँ। 500 दे, तेल देबे। एला पैसा धरा के गे, तेकरो बर नियत गड़ा हे टूरी नहीं। ओ हाँ माँ, अउ हम कहीं कुछ लाने रथन, बिना बताए दीदी ह खा देथे, अउ जीजा ह देथे, खा देबो तो का होई वो? तोर पैसा ल मांगत हे नोनी ह, दे दो यार। नहीं देबे माँ, मोटो के न मोला नहीं खावे दीदी है। एक दिन बेटा को वाला हो गया, एक दिन बाबा जी वाला हो गया, हमरा ही खान, हम खाबे बने तो खान। दिन भर रात भर झगड़ा नहीं, घर में हो तो प्यार से रहिए करो नोनी, बिहाव करा के दे दूँ तानी, एक दूसरे के मुख ला देखे बर करो समय नहीं मिले। ए दई, अभी देखा जाए तो कैमरा हटो। काबर टेंशन लेथस वो? काबर टेंशन नहीं लूँ नोनी, बिहाव हो जाथे ना, तहन मइके जाए बर घलो समय नहीं मिले। सुना थस माँ, हाँ। हमन दोनों बहिनी नहीं हो, हाँ। एक के घर जाबो। का घर रे? बड़े बर जाही ना, छोटे बर जाबो। हम काकर घर जाहूँ मैं? हाँ। कहाँ जाबे, तोर तो शादी होगे। तो ससुर घर जाहूँ मैं, हाँ। नंगत के मारी। काय करबे ओ, जवान जवान लड़की दई संगवारी असन रथन तो मैं भुला जाथों एकर मन के माँ कहि के मैं। भगवान, सब्जी ह जलत हे, स्वाद होती। जा उतार देबे सब्जी, जा। हाँ, हाँ, जा, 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 जाबे ही। ले। हाँ, ले जा। ए, सुन ना। एतिया तो एक ठन बात बताहूँ। ए दे, मैं चल देथों कॉलेज। हाँ। माँ चल देथे काम करे बा। हाँ। ते तो चल देथे काकर घर बैठे बा। अउ सुनत हस दीदी, रथस ना तो बने रहे करिया। हमर गाँव में बड़ जान करिया बिलई आए हे। हाँ, सब डहन करिया गई, लेकिन मुँह कनी पर्रा के। अउ सुन ना, कैसे रहिथे गली खोर में? चमक, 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 चमक। मैं देखे जानी। तू देखे? हाँ। आई घर में आवाज कूद कूद के मुर्गी उठा डाली। घंटी बांध दो ओकर गला में, ढन, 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 ढन। ले ठीक है, मैं जाता हूँ। हाँ, बने कर, एको दिन घंटी नहीं बांधन ओला, एको दिन मार देबो अउ ओला खा देबो। ये तो ही नहीं, हमर घर बिलाई नहीं खान। खा ना, मैं खा दूँ ना, रात्रि भाग गई। सुन ना खुशबू, हाँ। तोर पापा ल कहूँ नौकर खोज के लाही दे, मैं बुता काम नहीं करे सकों। हाँ, मैं सही कहती हूँ, मैं कॉलेज जब प्रॉब्लम जाती तो कल चल जाबो। चल, चल, चल। चल, महूँ तो गरीब आदमी, अउ रस्ता में चलत चलत कतका बेर 3 बज गे, मोला रस्ता पता ही नहीं चलत। अब मोला मोर राजा बेटा कहे कि बाबूजी, आज मैं शहर ले घर आवत हूँ। अब कोन जानी मोर राजा बेटा कतका बेर आ जाही न कतका बेर, अब कोनो मोला घर में नहीं देखी, तहन कोन जानी गुस्सा के मारे का न का कर डारी। अब ओकर गुस्सा से बचना हे, त मोला जल्दी घर जाय लागही। चल, मोर राजा बेटा आतेच होही, चल घर डहर जाथों, चल चलथों घर डहर। चलो, शहर से निकले हमला बहुत समय हो गए और आज मोर बाबूजी ला पता हे ओकर राजा बेटा आने वाला हे। जब मोर बाबूजी ला पता चल जाथे ना, ओकर राजा बेटा आने वाला हे, तो जेकर बैठे इंतजार करत, तो ओकर बैठे बैठे इंतजार करत करना, एक पल नहीं हटे, जब तक घर मैं नहीं जाऊँ। कल अच्छा, अपन बाबूजी ला ज्यादा इंतजार ना करा के जल्दी घर चलत हूँ और घर जाके बाबूजी ला आवाज लगात हूँ। बाबूजी, ओ बाबूजी। चल, लगथे मोर राजा बेटा आगे तइसे लागथे। चल, बाहर में निकल के देखत हूँ। अरे राजा बेटा तैं? बाबूजी। राजा। कइसे करथस रे? सियान समरथ आदमी ते घानी मुंदी कस के याद रथस, अउ कोनो तोर हाथ ले छूट गयो नहीं, त राम नाम सत्य हो जाई मोर ऊपर दहा। ए बाबूजी, तैं कइसे बात करथस? एक तो आज मैं शहर ले आहूं, तब भी मरे के बात करथस। सुनत हस बाबूजी, अभी तो तोर बहुत लंबा उम्र हे, अभी तो 100 साल के हे बाबूजी। पता हे, अभी तो तोला अपन कंधा में बिठा के चारों धाम घुमाहूं बाबूजी। ए राजा। हाँ बाबूजी। ते मोला अपन कंधा में बैठा के चारों धाम घुमाहूं कथस रे? हाँ। संसार में कोई अइसे लइका होही बेटा, तेन ह तोर टाइप के सोचथे रे, अउ ते कथस कि अपन कंधा में बैठा के ए चारों धाम घुमाहूं कथस। बाबूजी, का मैं एक छोटे से बात बोला त तुमला रटत हो लागिस? तैं का सोचे कि तोर राजा बेटा शहर में पढ़ल का, एकर मतलब ये नहीं कि जितना भी आदर, व्यवहार, संस्कृति, सभ्यता सिखास, सब ला भुला गई करके। बाबूजी, मैं कुछ नहीं भूला, मोला सब याद हे। काबर कि जानथस? काबर कि मैं तोर बेटा हूँ बाबूजी। मैं सही बात ला कहे हस रे। ए राजा। हाँ बाबूजी। तोला एक ठक बात तो पूछना चाहत हूँ बेटा। ओहो बाबूजी, अब मैं शहर से घर आ गया हूँ ना, एक बात का तो 10 बात पूछ सकथस। राजा, शहर में तोर पढ़ाई लिखाई तो बने चलत हे ना? अच्छा। मोर पढ़े लिखे के बारे में बात करत हस। हाँ, हाँ। बाबूजी, मोर पढ़े लिखे तो मस्त पूरा चलत हे बाबूजी, मस्त पूरा चलत हे। यही महूँ चाहत हूँ राजा, ते अच्छा पढ़ लिख, अच्छा बड़े ऑफिसर बन, कलेक्टर बन अउ बड़े से बड़े पद में जा करे तोर नाम ला रोशन करे बेटा, अउ तोर साथ साथ मोरो नाम ला रोशन करबे राजा। यही मोर सपना हे रे, यही मोर सपना हे। बाबूजी, जेन तो सपना देखेस ना, ये तोर सपना ला तोर राजा बेटा एक ना एक दिन जरूर पूरा करके रही बाबूजी। काबर कि जानथस, आज के दुनिया में ना कोनो काम अइसे नामुमकिन नहीं जेला इंसान ना कर सके। मैं भी कड़ी मेहनत, सच्चे लगन से पढ़ाई करहूँ अउ कोई ना कोई पद में जरूर जाहूँ बाबूजी। जैसे पटवारी, पुलिस ऑफिसर, ये पद में चल दूँ ना, तभी गाँव के गली में रेंगबे तो सब गाँव वाला मन कही, "देख, वो तो बाबूजी जात हे," करके। सही बात कहे रे, ए राजा। हाँ बाबूजी। ओतका दूर ले शहर ले आएस बेटा, त आए में तोला कोनो परेशानी थोड़े होइस? बाबूजी, मैं कोई छोटे बच्चा थोड़ी ना हूँ, जो मोला आए में परेशानी, मैं तो फुल एंजॉय करत हूँ बाबूजी, एंजॉय कर। अइसे का? अउ कोनो समस्या थोड़े हे? अच्छा, समस्या पूछेस? हाँ। एक छोटे से समस्या हे बाबूजी, बस छोटे से। ए राजा, मैं तोला ननपन ले बड़े करे हूँ रे, अउ हर समस्या तो पूरा करत करत आए हूँ राजा, अउ आज अचानक का समस्या आ गे रे? का बात हे राजा? बाबूजी, बता, बता बेटा। पर तू जानत हस कि मैं शहर में पढ़ाई करत हूँ। हाँ। अउ मोर कॉलेज के जो परीक्षा हे ना, हाँ। बहुत नजदीक में आ गे, अउ जब तक मैं परीक्षा फीस नहीं पटाऊँ, तब तक परीक्षा दिला नहीं सकूँ, अउ जब परीक्षा नहीं दिलाऊँ, तो तोर सपना ला पूरा कइसे कर दूँ? बाबूजी, अपन परीक्षा फीस पटाना हे बस। अच्छा, परीक्षा फीस बर कथस? कतका हे तोर परीक्षा फीस? मोर परीक्षा फीस ला पूछेस? हाँ। मोर परीक्षा फीस हे बाबूजी, 10,000 बाबूजी। 10,000? एक तो मैं गरीब आदमी, घर में धान चाउर नहीं हे, रुपया पैसा नहीं हे, अउ मोर राजा बेटा कथे कि परीक्षा फीस 10,000। मैं कहत रहेंव एक आध 2 हजार होही कहिके, लेकिन ये तो 10-10 हजार रुपया कथे। अउ कोनो पैसा कौड़ी नहीं हे कहूँ, तहन अपन पढ़ाई लिखाई छोड़ दिही अउ मोर सन घर में रहे बर लग जाही। तेकर ले मोर एके झन राजा बेटा हे, एकर बर कइसनो करके 10,000 रुपया के व्यवस्था करहूँ अउ 10,000 व्यवस्था होही तहन मोर राजा बेटा ल लेके दे दूहूँ। ए राजा। हाँ बाबूजी। ते पैसा बर चिंता मत कर रे। अच्छा, व्यवस्था हो जाही ना? व्यवस्था हो जाही। पक्का? हाँ, हाँ। देखिए बाबूजी, एक तो बहुत दिन बाद मैं अपन गाँव में हूँ ना, जब तो अपन मित्र दोस्त संगवारी से मिल लेता हूँ, अगर इधर पैसा लाबे तो सबेरे सबेरे शहर में निकल जाऊँ। हाँ, हाँ। ठीक है बाबूजी। ठीक। हाँ, पर तो बाबूजी। खुश रह बेटा। चल, मोर राजा बेटा ला कहि देंव कि 10,000 रुपया के व्यवस्था हो जाही, लेकिन 10,000 रुपया मैं लानहूँ त लानहूँ कहाँ ले? अउ कोन दिही मोला 10,000 रुपया? काकर कर जाँव मैं 10,000 रुपया बर? एक आध 2 हजार होतिस त कोनो दुकान वाला ल मांग डारतेंव, अउ बनी भूती करके कइसनो करके वो 2 हजार पैसा ल छूट डारतेंव। ये तो 10-10 हजार रुपया कथे। कहाँ जाँव पैसा बर? काकर कर जाँव? हाँ, एक काम करथों, जेन मालिक करा मैं पहिली काम करत रहेंव ना, उही मालिक हा मोला 10,000 रुपया दे सकथे। कइसे? 5,000 मोर पहिली के पुराना पैसा बाँचे, ओला मांग लूहूँ, अउ 5,000 एडवांस के रूप में अउ मांग लूहूँ, दोनों मिला के 10,000 हो जाही। 10,000 होही तहन मोर राजा बेटा ल लेके दे दूहूँ। चल, उही मालिक के घर जाथों पैसा बर। चल, चलथों मालिक के घर। छत्तीसगढ़। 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 ए दे मालिक के घर तो आ गे, अउ मालिक ह घर में हवे धुन नहीं हे। मालिक ला एक चिल्ला के देखथों, मालिक, मालिक घर में हावस गा। ए, कोन आगे गा? दिन भर मोर दस्तखत करे यार, आराम नइ करन दे आदमी मन आजकल। या, मंगलू तैं? जय हो भैया, जय हो। बड़ा खुशी होइस तोला देखे ते। अब हमर घर सरपंचिन घलो कहत रहिसे, काम तो बहुत ज्यादा बढ़ गे हे। त तैं आज मोला सुरता आगे मंगलू, काम बुता म लग जाते, का कहत रहे? ए मालिक, हाँ, हाँ। मैं काम बुता करे बर नइ आय हँव मालिक। फेर का होगे जी तोला जी? मालिक, हाँ। एक ठक मोर कर बहुत बड़ समस्या आगे देख मालिक। मंगलू, तोर हर बार समस्या के समाधान करे हँव, लेकिन ए दारी बहुत दिन बाद आय, का बात हे तेला बता। मालिक, हाँ, हाँ। तैं तो जानत हस कि एक झन मोर राजा बेटा हे। अच्छा, अच्छा, बताए रहे तैं। अउ ओला मैं हा शहर में पढ़ात हँव मालिक। ओहो। अउ ओकर बर मोला 10,000 रुपया के जरूरत हे मालिक। हाँ, हाँ, हाँ। त मैं ए कहत रहेंव कि जतका पन मैं भगवान ला नइ मानों मालिक, ओकर से बढ़ के मैं तोला मानथों मालिक। फेर भुलवा रहा था, कइसे लगथे? तोर ऊपर मैं पूरा भरोसा करके आय हँव मालिक। अच्छा, अच्छा। तोर ऊपर विश्वास करके आय हँव। हाँ, हाँ। त मैं ए कहत रहेंव कि 5,000 मोर पहिली के पुराना पइसा बाँचे हे, ओला दे देतेस, अउ 5,000 एडवांस के रूप में अउ दे देते कहिके आय रहेंव मालिक। ए मंगलू, आजकल के दिन में तोर सकल ला दिखा बेटा। 5 महीना होत मालिक। 5 महीना बाद आत हस, 5,000 ला भी सुरता रखे से रखे। 100 साल में कितना फसल बोए रहे मंगलू, अउ कहीं कहे रहे इसने क्या खेत ले ले, जब खेत ले तब मोला काम के जरूरत पड़ी, तब मोला का घर में बइठा रहे, है ना? तोला हर बार पैसा देंव मंगलू, लेकिन ए दारी नइ मिल सके। अउ तोर कारण मोर पूरा लाख रुपए के नुकसान होय, अउ 5,000 ला अभी भी सुरता रखे। अइसे कर, जइसे सीधा पैर आस ना, वइसे उल्टा पैर चले जा, नीचे ना, मोर गुस्सा भरा के कुछ भी कर सकता है। मैं काम में आहूँ कहत रहेंव मालिक। अच्छा। त अइसने मोर अचानक तबियत खराब होगे मालिक। ए, मंगलू, तबियत खराब के बहाना में सब तेरे को और धंधा हो। समझ गेस ना? तोला काबर समझात हँव, पुराना नाव कर, लेकिन इतना बड़ी जाना था, चले गए, तोला पैसा वैसा नहीं मिल सके। नहीं मालिक, ऐसे मत कर मालिक, तैं पैसा नइ देबे त अउ कोन दिही मालिक? अउ जब तक तैं पैसा नइ देबे, तब तक मैं तोर घर ले नइ जावँव मालिक, ना आज मैं तोर पैर ला नइ छोड़ँव। अउ सीमा से बाहर कर दे मंगलू, तोला मालूम नहीं होता। अरे कुछ अबे, अउ गोवर्धन बर मारे आज तक दो मिनट मोर से पैसा लेबे, मोर से दुकान ले, मोर घर से निकल जा। अउ तोर सकल भी मत दिखा बेटे। कौन किसी का होता है, धोखा वही देता है, जिस पे भरोसा होता है। तेरे मन सकल ले फिर से मेरे पास आ गया। मोला पैसा दे दे मार। अरे पैसा चाहिए, पैसा चाहिए, ले मार। दौलत पे घमंड करके। अउ तोर जैसे नाम का बेटा चुटकी में खरीद सकता हूँ। अउ तोर जैसे बुढ़ा शरीर ला रख के भी कर हाथ पर होता। अगर सकल में दिखा बेटा तो चिंता करेगा। अब पैसा वाला बात करत रहे ना, जा तो पैसा खा दे, जोर धंधा उखाड़ कर दे, अउ काकर कर्जा लो जा, लेकिन मोर घर से निकल, तो सकल भी मत दिखा बेटा। और सगा न कोई। भगवती सब भोजन करे। तन फटा। हे भगवान, जेन मालिक ला मैं विश्वास करके पैसा बर गे रहेंव, उही मालिक मोला मार मार के बेइज्जत करके घर ले निकाल। अब मैं काकर कर जाहूं पैसा बर? कोन मोला पैसा दिही? अब वो राजा बेटा ल मैं का मुंह देखाहूं भगवान, का मुंह देखाहूं? यदि भीख मांग मांग के घलो इकट्ठा करहूं, तभो ले 10,000 रुपया बहुत होथे। लेकिन मोर राजा बेटा खातिर बर भीख मांगत मांगत जाहूं, 10,000 के व्यवस्था हो जाही, ते मोर राजा बेटा के भविष्य बन जाही भगवान, बन जाही। हे दुर्गा मैया, हे गांव शीतला मैया, कुछ तो रास्ता देखा ना, कुछ तो रास्ता। हे विधाता। अरे, सुबह से लेकर शाम हो गई, लेकिन अभी तक बेटा मोर बाबूजी घर आए तो कैसे नहीं है? अरे मोर बाबूजी बोले रहिस कि बेटा राजा पैसा के चिंता झन कर, लेकिन देख ना, अभी तक मोर बाबूजी के कोई पता नहीं चलत हे। बाबूजी, तैं कहाँ रुक गए हस? अगर आज पैसा लेके नहीं आबे ना, तो मोर पूरा साल भर के मेहनत बर्बाद हो जाही। जा कह दियो, जल्दी घर आ जा बाबूजी, तैं जल्दी घर आ जा, जल्दी घर आ जा। जी चाहता है। जला दूं। मौत अपने से आवाज तो बिल्कुल जाने पहचाने से लगती है। खैर छोड़ो, कोनो गरीब के ऊपर कोई तख्ती आन पड़े ना, ये गली से रुक तो हो जात होही। इंसानियत के नाते मैं भी जाके देख लेता हूँ कि कौन है। चलना चाहिए। बाबूजी तो है। बाबूजी! मैं तोला का बताऊं राजा, मैं मालिक के घर गए रहेंव पैसा बर। मालिक मोला मार मार के बेइज्जत करके घर ले निकाल दिया। आज तो परीक्षा दे के मैं शादी कर सके बेटा, ते मोला माफ कर दे। तो कोई बात नहीं बाबूजी, मगर तोर आँख में आंसू बिल्कुल अच्छा नहीं लगे। तैं चुप हो जा बाबूजी, तैं चुप हो जा। भले संसार का दुख सुख मा परिवार का काम, दुख सुख मा परिवार। बाबूजी, मैं तो तुमन छोटे से लेकर बड़े करे हंव, मगर आज तक तोर आँखी में कभी आंसू नहीं देखे हंव। मगर आज ये तोर जवान बेटा के रहते आज तोर आँखी में आंसू हे बाबूजी। आज ये जवान बेटा के रहते आज जगह जगह ठोकर खाथंव, जगह जगह तोर बदनामी होथे बाबूजी। अगर ऐसे जवान बेटा के रहते एक बूढ़ा बाप के आँखी में आंसू होथे ना बाबूजी, ऐसे जवान बेटा रहते तो जिए के कोन हक हे? अगर ऐसे जवान बेटा रहते ऐसे मरे के बात मत कर रे। यदि तोला कुछ हो जाही राजा, तो ये तोर बूढ़ा बाप तो जीते जियत मर जाही रे, जीते जियत। ऐसे बात करथस? अगर तैं ऐसे बात करबे तो मोर का होही बाबूजी? जी, आज देख, जेन मालिक ला तैं भगवान कस पूजा करत रहेस, अरे जेन मालिक ला तैं भगवान के नाम लेके रहत रहेस, आज वो मालिक वजह से तोर आँखी में आंसू हे ना बाबूजी। आज जेन मालिक वजह से तोर आँख में आंसू हे ना बाबूजी, वो मालिक से आंसू के बदला एक ना एक दिन जरूर लेके रहूंगा बाबूजी। बदला लेके चक्कर में रे, कोई ऐसे उल्टा सीधा काम मत कर दे बेटा। तैं नहीं जानस राजा, ये बड़े आदमी मन के पहुंच बहुत दूर दूर तक रथे रे। अउ हमर असन गरीब आदमी ला अपन पैर के धूल समझथे रे, अपन पैर के धूल समझथे। ओमन बड़े आदमी, एकर मतलब ये नहीं, हमन जैसे गरीब आदमी की इज्जत कभी की इज्जत समझ समझ के चल दे। बाबूजी, कतना धन दौलत चीज के घमंड करथे ना, आज मैं ये धरती माता कसम खा के कहा दूं बाबूजी, अगर एक दिन ओकर धन दौलत चीज के घमंड करथे, तो मोर नाम राजा ठाकुर नहीं बाबूजी। रोना बंद कर, चुप हो जा बाबूजी, चुप हो जा। रब जो चाहे वही होना है, रब जो चाहे वही होना है। आदमी अरे नंदनी भाभी, कहाँ जात हस या? हमरे घर तो जात हँव। हमर घर? हाँ। काय करे ले? मेहंदी लगाय ल बुलाय तोर मम्मी, तो जात हँव। मोर मम्मी हा? हाँ। मोर मम्मी तो नहीं हे, पापा हे, बुला। बुला। पापा, पापा। हो गे वो? नंदनी भाभी आय। ब्यूटी पार्लर वाली। ओ, खुश रहो, खुश रहो, फेर मेहंदी लगा लाए हो। जानत हँव तोर माँ के आनी बानी सवांग हे, त तोर माँ कहाँ चल दिस? माँ? हाँ, हाँ। माँ तो तरिया साइड गे पापा। तरिया साइड? घर में नल लगे हे, तरिया साइड। घर में नल लगे, कहाँ के पंचायत में नल बिगड़ गे पापा। हाँ। मेरी काम बुता कर करके डोकरी से हो जाथे माँ। अच्छा। अच्छा नहीं, का बोलिस तोर माँ? का बोले रहिस? नौकर ला पूछ ना। ओहो, मैं ही भुला गे रहेंव, त अइसे करथँव, आज पंचायत के काम ला बंद करथँव, ठीक हे? ठीक हे पापा। मैं जाथँव नौकर खोजे ला। अउ तें नंदनी खातिरदारी का का करना हे करबे, ठीक हे? ठीक हे। तोर माँ ल भरोसी ल बता देबे, जानत हस, नितन खिसियाथे। ठीक हे ना पापा, बता दूँ। टाटा। टाटा। बाय। बाय। चल नंदनी, चल। राम राम जी। राम राम गा। नौकर खोजत। हाँ, मिल जाही ना। कति जाना हे? तरिया डाहन जा। वो लेड़गा असन घूमत रहिथे, लगत हे भैया। वाह, लेड़गा नहीं होएगा। मतलब काम बुता अच्छा कर लेथे। हाँ। चल ठीक हे भैया, धन्यवाद बताए तेकर ले, चला। मोला धक्का मारे, तुरंत तुरंत कब आदमी दिखाई नहीं दे, दिखाई नहीं दे। का हो गया? आटा माचिस टाकली। इतना गोंदई गोंदूंगा बेटा, इतना बड़ा ऑफिसर खड़ा है, तेरे को दिखाई नहीं देता। ओ सियान किहिस त लेड़गा हरे तइसे लागथे गा। मैं लेड़गा नहीं हँव, मैं लइका चोरइया हँव। तुमन बने बइठे रहू लइका हो। मैं लइका मन ला कम चोराथँव, डोकरी डोकरी जादा चोराथँव। बसना क्षेत्र म डोकरी चोर निकले हँव। डोकरी चोर आ सुते रथे ना त खटिया के पार्टीशन उखान के लेग जाथे। ओए! मोला कइसे उधर? हाँ, ते बचम का था, तो सन्नी खेलन जी, हम जात हन। तो मैं लइका से मैं खेलबे रे मोर साथ। हम तो जाथन जंगल, जंगल। ले चल मोर संग नाच भाई। काबर? काबर? बाबा नाच ना, अइसे नाच ना, मोर संग तो लगा। ली, ली, लो, ली, लो, रे, री, ली, लो, ली, लो, मम्मा दारू ला, कस के पी लो। कहाँ के लेड़गा मोर? हाँ, ते मोर संग नाचे नहीं सकत गा। ते नाचबे तोर पेट ह लुदुर लुदुर हाले। ए, पिया टूरा। हम तो जाथन खारे, खारे। एती आ तो। का कान चांटत हे टुरा? कोन हे, सफा चांट दे रे, तो करी रे। रे! इतना बेदर्दी के सांप नहीं खाना चाहिए भाई। काय गा बा चिल्लात रहा था एती आ तो। काय साहब? ले चांट हूँ। साहब कहाँ पे? मैं तहसील ऑफिस में बाबू हूँ। मैं तहसील ऑफिस में झिल्ली भी ले जाता हूँ। हाँ? ते नी जानस गा, उहाँ सोखता बिहान के तहाँ ड्यूटी लगे। उहाँ साहब मन कथे, "ए दे कचरा ल बाहर दे बाबू, ए दे झिल्ली ल बीन दे बाबू।" ओ पाय कथों मैं तहसील ऑफिस में बाबू हूँ। से समझ गे रहें टुरा। अइसे लागथे नौकर लगाए बर बन जाही, तइसे लागथे। ए बाबू। काऊ ब्रांड। ए बाबू। काय बेटा? तोर का नाम हरे? मोर का नाम ना हे डोकरा। ते सुनबे डर्रा जाबे। मोर नाम हे रंग। जे अंते तंते करी तेला मैं ढोंगी देथों, मैं खतरा आदमी हूँ। आई, अच्छा दिखा। नहीं, तू ही तो भोंगू डोकरा। ए रोंगो। का ए भोंगो? एती आ टुरा। अरे मुड़ी में का लीड़िंग लीड़िंग हालत हे? ए, लीड़िंग लीड़िंग नहीं बोलने का इसको। हाँ? चल पाँव पर कर, पाँव पर। काबर पाँव पर हूँ? ए मोर सहारा दे, तेला हूँ मैं। का देखे सब सहारा दे मन गली चौक चौराहा में रथे, वही एला नहीं पूछो। ए रोंगो। काय? अउ ये का चिरहा चिरहा पहिना? ए रोंगो दादा, ऐसा चिरहा चिरहा मत बोल बे, डोकरा मुँह। उसने नहीं कहा रे, ने टूरी में दिखत हे, ने टूरा में काला झलमला पहिना। मैं दूनों सेंटर हरों, सेंटर। अतका धुरा शंकर भगवान, अतका धुरा पार्वती, मोर पापा ले बेटा। अब तो हर सवाल के जवाब। अब वो हुदरे कस करथस, ते में का करथस? मैं मर्डर करथों, मर्डर। कोन ला पूजना हे? तोला कबे, तोला दू बोकरा। गांव सरपंच रे, सरपंच। महूँ ये बसना क्षेत्र के विधायक के राइट हैंड हूँ। नहीं त का काम करथस कथे जी? ते नहीं जानस गा, महूँ नौकर खोजत हूँ। हाँ। ते मोर घर में काम करबे, चलो। तोला एक दिन के मैं 300 रुपया दूहूँ, तोला कुछ नहीं करना है। ऐसे गरम पानी में कुकरी ल बोर के, हाँ। अउ खाली रहबे त टाइम पास पोटी बस ल दूना। तो खूंटी दुहइया दिखत पूरा में हरे। अरे हम दूसरा नौकर खोज लेबो जा। आय बर कबे दिमाग बढ़िया हे, रखे मोला पसंद आ गे। ए रोंगो, ओए! ते मोला पसंद आ गे रे। बहुत तोला पसंद कर दाई बाबा। हाँ, हाँ। चल ना बिहाव करबो गा। वइसे नहीं कहों रे। तो कैसे? अरे जितना पैसा कबे उतना पैसा दूहूँ, लेकिन हमर घर नौकर लग जाते का कहत रहे। मोला लगाए हुआ है? हाँ, हाँ। पता कुछ नहीं, मैं झिल्ली मिल्ली लेत रहूँ, लग जाते हो का? ए पेटलू घर वो पैसा होही जी। बाबा, हाँ। मोला लगाबे गा? हाँ। मैं लग गया बाबा। क्या चाहिए बोल थोड़ा? मोला कुछ नहीं चाहिए, दू टाइम खाना दे देबे। हाँ, दो, दो। अउ दू ठन शोले अउ रोमियो दे देबे। हाँ? हाँ रे, हाँ, हाँ, मिल जाए। ओके, चल, ठीक है। ठीक है। पक्का है ना? हो जाए ना? चल, हो जाएगा। चल, अउ हमर घर है यहाँ ले 3 किलोमीटर है। 3 किलोमीटर है? हाँ, हाँ, हाँ। अब मोर, हाँ। सुन ना, है? हमर खेत खार नंदिया को पार पड़थे, पूरा पानी हित कैसे कर? मैं चुबरुंग ले चल। भीज तो जाबे रे। नहीं भीजेगा, ये वाटर कप रहे, ओकरे हिसाब से मैं डिजाइन करवा हूँ। कैसे, कैसे रे? एला छह झन टेलर सिले हे, 6 दिन 6 रात में। ओहो। देख बाबा, हाँ। घुटवा भर आथे नहीं बाबा, हाँ। त अतका टांगथों। अच्छा। जांग भर आथे, त अतका टांगथों। कैमरामैन जरा फोकस करो। तुमन बुटुर बुटुर काला देखत हो। मोर बोले साथे त मैं पूरा टांग दे। एमे पीछे भी एक डर नहीं रहे, मोर असन इसने कपड़ा ल पहिने कर जा। ये पूरा अभी तक रही त तैसे लागथे, चल ले ले, तोला सरपंचिन संभाल लिया मैं। मैं आ गया तुम्हार सबके खुला सुख होय वाला। ए रंगो, ओए। अब तोर दई बाप हेबे कि नहीं है, तेला बता। दई बाप नहीं है गा। हाँ? मैं दिन भर तले फोटो बचाई टूप ले। ननपन में दुनों झन बीत गे गा। अच्छा, अच्छा। दुनों झन मरिस त मैं हो हूँ। ते नहीं जानस गा, पहले मोर पापा बीत गे। हाँ। ओकर बाद मोला जनम दे दे। मोर मम्मी कहे। भारी गल नहीं लगे, आ गयो ना। मम्मी, मम दे ना वो। मम पिएंगे, मम पिएंगे। अंग्रेजी का, इसने गाना ज्यादा जानता हूँ। भारी लड़ गए थे। चल रे, घर जाबो। घर जाबो? हाँ, हाँ। चल मोर बोरी ल धर। ले, ठीक है। ये लइका चोरइया ल तहूँ मोर संग जाबे। ओहो, ले, धर ले, हम कैसे? डोकरी चोरो त ते छोकरी चोरा। पागल नहीं। ए, त मस्त दिखे भाई, अभी झिल्ली भी नहीं है। अन्ना का मोर सामान ला कैसे, कैसे ले धर? धरा था, कैसे चल जाबो? हाँ, हाँ। ले चल। तेकर ले अब्बड़ धुरिहा हे, त गाना वाना गात जाते। त मोला तो नहीं आ रहा। मोला एक से एक गाना आथे। ले गा। सुनात रह। ले सुनबे। हाँ। आज मिलही मोला। जय हरे हमारे भगवान। बाबा लाइट, ए बाबा, ए लाइट मन तुहरे च गा? हाँ, हाँ। बाबा, सब ला चोरा के बोरी में भर के ले जाहूँ ना गा। सरपंच रे गाँव कर हे। ए दादा रे, यहू पड़े पड़े मन लाइट हे। हाँ, हाँ। एला नी चोरावँव बाबा, ये अब्बड़ ऊपर हे बाबा, ये दे मला तीर। सरपंच अस, हाँ, हाँ। बड़े बड़े घर में लाइट ला लगा होगा। हाँ, हाँ। ये सब ला पंचायत के चोरा के लानी हस का के? पैसा टूरा दाऊ आदमी। दाऊ आदमी हे? हाँ। ए बाबा, हाँ, हाँ। अतका बड़ घर में कोन सुतथे गा? अरे हम सुतथन टूरा। बाबा ठंडा बढ़त हे, हाँ। महूँ ल तहान दूनों झन के बीच में सुताहू ना बाबा। तो सुता, जा टूरा, घर में काम मैं नहीं जाऊँ। कैसे करबे? ए बाबा, तोला सब चीज बताए बर बताए हँव। अच्छा, अच्छा। फिर मोर तोला दू ठन नियम नहीं बताए हँव। हाँ, अच्छा, वो तो। दू ठन नियम के पालन करे लागही, हाँ। तब जाके अंदर में प्रवेश करूँ। हाँ। और पहला नियम, मैं जन्मजात बाल ब्रह्मचारी हूँ। मोला औरत जात से शक रथे। हाँ, हाँ। औरत जात मोर तीर में नहीं आना चाहिए। अच्छा। और ये बात बताओ, और मैं बिना गोड़ धोए बिना मैं काकरो घर में प्रवेश नहीं करूँ। मैं गोड़ ला धोए लागी। हाँ। तुहर घर में कोई 21 साल के टूरी वगैरह हे? हाँ। अबे। हाँ, का करे? मोर बर सेटिंग करा दे। जुबान संभाल के बात कर, काका। उसने नहीं कहा होगा, ते मोर लैंग्वेज ला नहीं आना। हाँ, हाँ। मतलब लोटा धर के पानी आ सकथे का? पानी दे बर का धोखा। भाषा उटपुटांग टूरा माटी कर में भेजा, ठीक है? ई कर बैठे रह। ले जल्दी भेजबे, नहीं तो मैं झिल्ली भी नहीं हूँ, भाग। ये मन कहाँ चल दिस कथों? मोंगरा? भोंगरा? काय ना? खुशबू? बदबू? अरे इसी का आओ ना, वो बाड़ी तनी के नौकर लगा। आओ रे, आओ रे, आओ रे। गड़ के तोला कहा रहेंव, घर दुआर ला बंधवा देतेस कहिके। हाँ। बिच्चे कहाँ हे हमर खुशबू ऊपर झपा के रिस दे गौकिन। अरे, आइस ना होती ले, नौकर ला दरे पगली, नौकर। काम बुता में नहीं लगा देतेस तो। अरे, बाल ब्रह्मचारी। ओला मैं काय करहूँ भाई? काम बुता करे बर नौकर खोज के लाबे, तो बाल ब्रह्मचारी धर के आ। ऋषि मुनि दर्शन करना कहूँ ना, राजिम जाके नंगा बाबा ल घलो धर के आ। अरे, बिना गोड़ धोए बिना नहीं आओ कथों। तो ओतका दूर ले आज तोला पानी वानी नहीं दिखिस हो? देखो, हम तरिया में ढकेल दे रहते इसमें। तोला कहाँ रे, मोर दो दो झन लइका मन हेबे घर में। एको झन ला पानी धरा दे, गोड़ हाथ ला धोई, तुरंत काम बुता में लगाहूँ कथों। आ क्रिकेट खेलबो, चल आ, चल आ। इसी का? तोर पापा ह नौकर खोज के लान डारे हे नोनी। हाँ। पटुरा ह मुहाटी में बैठे, गोड़ धोए बर पानी मंगात। तो मैं कैसे करूँ? ओदे लोटा में पानी आवे बेटा, जा दे देबे, हाथ गोड़ ला धो के। मैं हो? हो। ओ माँ, कहीं भी काम तो मुझे खुशबू नहीं खाते हो। एक कन तेज आवे, का हो जाही? मैं नहीं काम जाऊँ। मैं एक झन तो बात करना। अरे जान, अरे पहुंच ले, कभी तोर माँ जाना था। मुझे किसी ज्यादा बोले जा तो ठीक है। ठीक। चलती है क्या? कहाँ? स्कूल के पाछू। अरे, ज्यादा लेड़गा नहीं तो? लेड़गा नहीं हों वो। का? ये। अरे। ये तो भूसड़ी छेके वाला कपड़ा पहिने। आजकल के फैशन हे, नहीं जाने। इधर ये किसी करते हैं। मैं बोकरा नहीं हूँ वो, तो डोकरा हूँ। तो घंटा। ए वो। हाय। ए मस्त दिखथस गाड़ी। Thank you. तोर गाल सुंदर हे, तोर बाल सुंदर हे, अउ तोला देख के कइसे लागथे जानथस? कइसे लगथे? कइसे लगथे? तुमन काय खेलत हो इधर, हैं? हमन कबड्डी खेलत। मोर ऊपर कैसे चढ़ गे तू? काला डर्रा गे? चढ़ गया ऊपर। काला डर्रा गे? बाबा, तोर बेटी मन मोला बकुदाइस। तोर शकल सूरत ल देख, इसने डर्रा गिस। अरे तोर गोड़ धोवाइस धुन नहीं तेला। नहीं धोवाइस का, तिही चाट ले ले। कैसे करबो त टुरा? अरे परेतिन, परेतिन असन होथे, मोर असन हीरोइन टाइप फिल्म में जीता। कैसे? ए बाबा, हाँ। तुम्हारे घर में कोई पतिव्रता नारी है? हाँ, हाँ। एकदम शुद्ध वाला, जो पति का आज्ञा का पालन अरे, मोर बात ला नहीं मानी तो। जो दूसरा दूसरा को लाइन नहीं मारता। हाँ। बोला तो। मिले त पतिव्रता नारी कथे का गे? ओहो। वही नहीं भेजते डोकरा, लइका लइका भेजा। पहली नहीं कहते रहे, तो पहली नहीं भेजते डोकरा। इसने पागल, वही पागल सन। अरे, सब जाता। ए, मोंगरा। हाँ। एती आ तो। का होगे गा? अरे, अतका दिन होगे, सगा पहुना हे, कैसे पानी देना हे तेला, लइका मन ला नहीं सिखोय हस वो? ए भगवान, तो इसिका ला तो भेजे रहे हों मैं, हाँ। अरे, डर्रा का गे हो तो? नहीं तो आहे गोड़ो। तोर सेती ये नौकर ला हते हैं। तो कैसे करूँ मैं? ते जाबे पानी दे ले। ते मोला चैलेंज करथस? हाँ, हाँ। मैं ओकर गोड़ लगा, ओकर मुड़ी घलो धो के आऊँ। ले जा। ए यार, ए डोकरी कतका किचिर किचिर करथे, पुज्जू। ये कोन हे यार? कलाकार करा दे भाई। काली माता। और ये ए, मोंगरा, गोड़ ला धो दे पूरा। धो डारे होंगा, गोड़। हाँ। अरे, आला लड़का सन खेलत पूरा। ओ बाबा, ओहो, अरे, कैसे करत? मोर गोड़ ला किसने धो दिया? अरे, हमर घर बाई आ रही। ए, खड़े ते कोन हे? अरे, ये तो बाई है, ये मोर बाई है। अरे, ज्यादा मत मारे, भाग ले। हाँ ना। ना, मैं बासी खुद ना। अरे भात नहीं रे। अरे वो ना, मैं एक ठन बासी। परेशान करके रख दिया हम लोग। अरे तो एक हाल कहाँ रे, लेट गए, लेट गए, मटमठी डिंगरी आगू मत जा, कहता आगू जा। लेट गए? हाँ? उठाइस त बने लागिस। अरे झुन्ना झुलाई पसंद। अरे तोर माँ तो संभालो रे, चकचकी लड़की ले। ओ पापा। माहौल बना ले लागिस भाई उचार। ए वा। काई? ये डोकरा तोला उचार डार दे वो। नहीं सके दाई। ओ काला सकी वो। कैसे री? ओकर तो पेटे छछेक दिस होई। कैसे जान डारथस? मैं जान डारथों, पेटलू आदमी मन नहीं उचार सके। सीधा ही हल्का रागत छथस। ए बाबा। ए, नौकर बने हो? हाँ, बने, काम बुता म ध्यान दी कस लागत। तोला के घाव शरम लिहाज हे रे, सरपंच ओ सरपंच, के घाव बताओ तोला? ए, तोला देखथों, हाँ। तोर बाई ल देखथों, मार ऐश्वर्या राय, करिश्मा कपूर, माधुरी दीक्षित, एकदम मस्त जलजल जलजल करत हे। सही बोल, असन खूबसूरत तो इंटरनेट में खोजे ल नहीं मिले, हाँ। चढ़ा दे चना झाड़ में। इसने इसने देखथों त मोर शक्ति कपूर जिंदा। अउ ते कैसे खजबूतहा टाइप के अमजद खान असन दिखथस का? अरे ये इंसल्ट करत रहिस हे। तुमन लव मैरिज करा? बिहाव करे हन गा, पूरा समाज के सामने भांवर परा। कहाँ पेट ला झपा के सो? हमन कहीं पर झपा। फिर इसने ना पहली नहीं रहिस हे, एकदम ऐसे सुकड़ू असन रहिस हे। हाँ, सुकड़ू रहिस हे। मस्त सुकड़ू। ऑपरेशन कराए ता मोटा के इसका बोलते हैं। काय ऑपरेशन रे? कुछ पुरुष ना बंद। कुछ भी बोला तो काबर आगू आगू मटमटा। ए बाबा, हाँ? तुम्हारे घर के झन सदस्य होगा? हाँ? बाबा जी से परिचय कराओ, इंट्रोडक्शन कराओ, इंडक्शन कराओ, आधार कार्ड लानो, हाँ? परिचय पत्र लानो, सब झन मोर कर केवाईसी कराओ। अरे, हाँ, हाँ। ए, मोंगरा, एती आ तो। क्या हो गया? हमर घर सबले ज्यादा ना पढ़े लिखे खुशबू हे, ठीक हे? हाँ। वो सब चीज ला बताही, ये टुरा के मजा बताही, ओकर बाद ना ये टुरा काम तम रगेड़ से। देखेस नहीं, लेड़गा पानी कैसे तोला उचार दे। ले जा, ठीक हे, बता दे। खुशबू, ते हाँ तियाना किस भी। दिन भर मोबाइल में कुछ का, तोर मोबाइल ला दिखा तो। बड़ा कन सामान हे। का का पूछी का बता दे बेजा। ये मैं बाँचे हे बे वो। बाँचे छे रे। हाँ, भाई कैसे दिखे हमें नहीं जाऊँ। अउ दुरिहा ले गोठियाबे, तीन झन जाबे हे। नहीं जाऊँ। तो। क्या प्रॉब्लम है आपको? What is this किसबिन? किसबिन किसे बोलते हैं रे? बोले मैं किस जानूं? किसबिन उसे बोलते हैं जेला एको घाव किस नहीं मिला उसे किस। आज तोला किसबिन तो सुन। हाँ, काबर बोला है? तहूँ ये घर के सदस्य हस रे। हाँ। अरे मस्त खेखड़ी असन दिखथे रे। हाँ? ये काकर चिंता फिकर में एकदम रेगड़ी असन सुखा जात हे टूरी। क्या करने का? तोर दाई ददा बने पोलियो ओलियो नहीं पियाइस का रे? पूरा कुपोषित हे, कुपोषित। काबर बोला है, चल बता ना। तहूँ ये घर के सदस्य हस? हाँ, घर के छोटे बेटी हरँव। छोटे बेटी हस? हाँ। नाम का हे जी? मोर नाम लगे? हाँ। मोर नाम हे खुशबू। ये माँ। कइसे बिस्तर बिस्तर महकथस रे? मछरी साग खा रस का टूरी। रे, नवरात्रि मछरी साग ला नहीं खाए। ए खुशबू, हाँ। अउ ते का काम बुता करथस वो? मैं काम बुता नहीं करँव, काम बुता दीदी करथे, मैं पढ़ाई करत। पढ़ाई करथस? हाँ। कतका पढ़थस या? मैं त अभी एमए करत हँव। रे, नान का झिंटी असन टूरी एमए करबे, नान चिक मुरई मुँह के। हाँ, पढ़ाई में का छोटे हो, का पढ़े? हाँ भाई, मस्त पढ़ाथे रे। हाँ। सही में पढ़ाथे वो। पढ़ाथे ना माँ। हाँ, झिल्ली भी नहीं लेगहूँ कहाथे। अब के डेट में देखबे नहीं, लड़की मन अब्बड़ पढ़ाथे गा, कदे एमए करथे, कदे फाइनल करथे, कदे कलेक्टर बन गे, कदे विधायक बन गे। त पूरा मन लगा, हम तो पीएच में रेगुलर हो जा। हाँ। लड़का मन कहाँ 8वीं 10वीं पढ़ी तंग हे, कदे छेरी चराई जाथे, कदे हत नांगर जोताथे, कदे पी कइसे सूत दे रथे। ओ टूरा मन ला कुकुर मन चाटत। लेकिन लड़की मन ला देखो, कुछ सीखो। लड़की मन अब के डेट में इतना आगे बढ़ गए, इतना आगे बढ़ गए, कई झन भागत ते मन वापस नहीं आ। इतना आगे बढ़ गए, सरकार भी कहाथे, बड़े बड़े साइन बोर्ड लगा हे, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, जगह जगह कहाथे, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ। बेटा मन मर जाए, कोई झन तो कथे से टूरा मन ला बचाओ अइसे कि। इकर मन बर तो भट्ठी खोल दे। खतरा गाड़ी चलाथे, आघू ल ठोके नहीं सके, पाछू ल ठोक दे। काय गेजर गेजर करत हव? आजकल भारी समस्या हे गा, लड़की देखे ल जाबे, काकरो घर देखबे नहीं, लड़की देखे ल चल दे नहीं, ओ पाका पाका चुंदी वाला मन डोकरा, "बैठ बाबू, बैठ," अइसे बैठ देबे, तहन वो डोकरा मन सवाल पूछे, "काय करथस बाबू?" नहीं, गोल्लर असन किंजरत रथे। बस सवाल पूछे डोकरा मन, ओकर बाद का, "के एकड़ खेत हे का?" "10 एकड़।" "10 एकड़, के ठन बोर हे?" "दू ठन हे।" "के भाई हो?" "दू झन।" "दे देव रे, दे देव रे।" लड़का मन ला बस सवाल पूछथे, लेकिन लड़की मन ला भी पूछना चाहिए ना। मैं जातेंव नहीं, वो टूरी मन ला बैठातेंव, "बैठ नोनी," कथे। अब पूछतेंव, "ते काकरो सन सेटिंग रहेस का? ते काकरो सन भाग गे रहे का? ते काकरो सन पकड़ा के मार खाए रहे का?" अब जानते हो तो लड़की मन कतका फाट। ऊपर नान नान बाबू मन ला कथों, ज्यादा मोबाइल फोबाइल झन देखे करे। ये ज्यादा देखथे ना, अब के डेट में जे लड़का मन नहीं पढ़ही नहीं, ते आने वाले समय में लिख ले रहा, ओला सेकंड हैंड टूरी मिलही, मैं बताऊं। खुशबू। हाँ? तोला इंग्लिश में सवाल पूछूं, ते जान डरबे? हाँ, मैं जान डरहूँ। ले, मोला इंग्लिश में बोल। बोल ना। I love you. मोर लइका ला काय उल्टा पुल्टा सिखात हस? तोर बेटी मन I love you बोले नहीं जाने वो। तो काबर कहि देस? देख डोकरी दई, जेला हमन प्यार करथन ना, हाँ। ओला I love you बोल सकथन, अपन मम्मी ल बोल सकथन, लेकिन अपन पापा ल बोल सकथन। लेकिन आजकल के टूरी मन I love you गलत समझथे भाई। बना कर। का कहत रे? मतलब दया मया वाला बात करत हो। हमर घर कोई भी नौकर रथे ना, दया मया वाला बात जान डरथे, आज के हमर परिवार ही इतना सुंदर हे। इतना सुंदर हे। हाँ। हाँ, सुंदरी हो, नचकारिन टूरी हो। मस्त नचकारिन असन दिखथे गा, त टूरी मन बम बम। हाँ, चुप। पागल नहीं। ई तोर परिवार हे? तो कोन हरे? मोरे लइका। ए, दुए झन टूरी हे रे। तो 12 दर्जन होहूं मैं, हाँ। तो एको झन टूरा नहीं होय रहते। बनाहूं, भगवान के कृपा से लड़की होय, लड़की। ए, नहीं होते तो डोकरा ल। एहतियात मत है। तोला गाड़ी चलाय ला आथे धुन नहीं आथे, तेला बता। मोला गाड़ी चलाय नी आतिस का बाबा? हाँ। मैं पहली 10 चकिया चलात रहा, 10 चकिया। नेशनल हाईवे NH 53, नागपुर से कोलकाता रोड। अच्छा। मैं बहुत बड़ा ड्राइवर हूँ। तोर असन डोकरी कतको झन चबाक दे। मोर कर हाईवे लाइसेंस हे। अच्छा। ते का जानबे डोकरी? काला टूरा। मैं कतका डीजल चोराहूं तेला मैं जानहूं। चोरहा अच्छा मिलिस गा। मैं थोड़े जानत रहेंव रे। मोला एको दिन चोरा के भाग जाही त हम देखत रहिबे आप। अरे रे, ड्राइवर मन के कोई ठिकाना नहीं। ए रोंगो। ओए। एती आ। अब गाड़ी चलाय ल तो जान डरथस। हाँ। त मोला एक जरूरत रहिस हे अउ रोज सुबह तोला 10 बजे खुशबू ल कॉलेज छोड़ना हे। खुशबू ल कॉलेज छोड़ना हे। हाँ, हाँ, हाँ। ओकर दई कहाँ छोड़ना हे? कहाँ छोड़बे रे? ते का काम बुता हे माता राम? मैं हाँ समूह पालटी जुड़े हूँ बेटा। अच्छा। हर मंगलवार के 100-100 रुपया जमा करथों, मैडम बने हूँ मैं। अच्छा, मैडम बने? इतवार के खाली रहता है? हाँ। मोर घर आबे तो। का बर दई? तोला देख के 1000 घलक दे दे। हमर घर नौकर लगे थे, मोला पैसा देही बाबा जी। मैं कमाऊं, कोन घर तो ब्याज बढ़ाए बर तोर का जमा नहीं करूँ। हाँ, ले ठीक। का? एक झन अउ सदस्य बढ़ जाही कहाथे। अइसे, अउ एक बात अउ हे रोंगो, तोला काबर लाए हों कि मैं 3-4 महीना बर रायपुर जात, ठीक हे? त तोला मैं नहीं रहूं ना, खेत खार ला कैसे संभालना हे, गरू गाय ला कैसे संभालना हे, फिर नहीं रहूं, पंचायत ला कैसे संभालना हे, है ना? फिकर मत कर बाबा, अउ ते नहीं रहबे त डोकरी दाई ल कैसे संभालना हे? तोर तबियत खराब होही त अस्पताल त नहीं लेगहूं। हाँ। अरे दिमाग के टूरा कर, ऐसे करो रे, मोर सामान ला ला। लानो रे, एकर मुख ला टारो रे, डोकरा के रे। बड़ चमकाथे मोला। ये तो मरना सोचत तइसे लाग। जब तन झपा जेबे, जा। ओहो, खुश रहो। देखो, कपड़ा लत्ता लागही त बताई तार, ठीक है? ले न पापा, कॉल करके बता मोन। लइका मन ला प्यार से पूछत हे, मोर तो लगा तो डर रहा है। तो बाड़ी तो खंगे तरह का। राहत गए करो बल ले देबे का ठन लुगरा चेंदरा। हाँ? मैं मंगाऊं का वो? मंगा देना का मोर बर कुछ। तोर बर ले देहूं लाला। भग, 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 उघरा। नाक बर नथनी, कान बर सांझ। चुप रहा। गाना गा बने तो काबर का पसंद? मैं गाना नहीं हो, एक एक कान जान तो भुलाए, भुलाए संगात हूँ। मोर बर कुछ मंगा देना। तोर बर? मोर बर, ए बाबा, वो काय कथे डोकरी दाई, जइसे माईलोगिन मन अइसे मुड़ी ताने खुसारथे अउ झलमिल झलमिल परेतिन असन रेंगत रथे। ओला नाइटी कथे गा। हाँ। ओला खुशबू पापा पहिन के सुतथे देख। बता तो दे, का करना? तुम्हर अंडरग्राउंड काबर बताथो? पहिने कर बने कपड़ा हे त। हेरे म सरलता जा। पागल है, पागल है ये, पागल है। अरे, जा, जाके मटमटात हस ओती। मैं जात हूँ। मोबाइल लाइन गोल होत होही, तहीं खुश ले। तू चुप रह, मैं जात हूँ भाई। एती आ, अतका त ते रायपुर जात हस ना, दोनों झन ला समझा देथों। हाँ। हमर ये घर के मैं सियान बन गे हों। देख बेटा, अपन रद्दा म जाबे, कहूँ नोनी अपन रद्दा म आबे। अतका सुंदर बाई छोड़ के जात हस, काकरो लटर पटर में मत रबे। तोर कारण मोला समझात हे पूरा। तेकर बात ला तैं नहीं समझत हस। हाँ? ओतका बड़े सड़क में जात हस, दई गाड़ी मोटर भीड़ भाड़ देख, ताकि आबे जाबे कहाथे ना गा। अउ ते मर जाबे त हमन दोनों बहिनी रांड़ी नहीं हो जाबे। बहिनी मन के सारा में नहीं। ओहो, जात हों, टाटा, बाय बाय। टाटा, बाय बाय, जा मत जा। अब हीरो, ओए। तोर काम बुता ला समझा देथों बेटा। हाँ दाई। तोला हर रोज सुबह 10 बजे खुशबू ल कॉलेज छोड़े जाना हे। कॉलेज छोड़ना हे। अभी ते गरवा भैंसा मन ला धो के लाना हे। धो के लाना हे। चारा भी खवा देबे हे। खवा दूँ। मैं हा मीटिंग में जात हों, बाकी काम ला तोला बाद में बताहूँ। ले ठीक हे, आओ। ठीक हे। ओके, बाय, लव। चल इसी का। बाय। कुछ नहीं खा सका। आओ रे, नाचकारिन टूरी हो। ले मैं आत हूँ कॉलेज ले। हाँ। हाँ। चल ना जाबो। चलो, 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 चलो। रुको, रुको, रुको। का बर? का बनी? कॉलेज जाबो। कामे जाबो? तुँहर घर लूना हे, लूना? उसने नहीं है। ए, काबर नहीं हे? हमार बाबा रिश्ता रही सब नहीं है। अच्छा, बाबा मरिस तहन वहू ल भूंज देव। आ गया वाला बेचिस हे भी, दूसरा लानिस हे भी। ए, हवे बुलेट, हवे बुलेट। हाँ, वैसे हाँ। जा ना, मैं जावत, मैं मत चला डारथों, अच्छा से। हाँ। हाँ। चला डारथों। हाँ। अउ सुन ना। ओए। देख ताक के लेगबे कानू, कोई गिराए उराए मत देबे। तन लेके थुथर दूँ रा। चल जल्दी ला रे। हाँ, मैं लानत हूँ। चल, चल, चल। ये साले कब ले कोचके वाला गाड़ी निकल गे? जब ले पेट्रोल डीजल के भाव बढ़े, तब ले कोचके वाला निकालिस। ये सीजी मॉडल कि ओडी मॉडल हे रे? मिक्स। पहली पेट्रोल वाला निकालिस, ओकर बाद बैटरी वाला निकालिस, ओकर बाद सीधा कोचके वाला। चल कोचक। ए, इतनी हिंदी उठा, बैठ। वैसने नहीं बैठे, लुगरा में टेड़गा वाला बैठे। ऐसे जींस पहने बिना तो ऐसे कोचके वाला बैठे। तो इसने पहले नहीं कहती। चल कोचक रे। हाँ भाई, मैं नहीं बैठा, लाज लाग। लाज लागथे त काबर गाड़ी में बैठा? चल, दौड़त जाबे ते ही, बैठा। बैठा थे, बैठा थे। बैठ गए? जगह पूरिस रे? नहीं, नहीं है जगह पर, कोन बैठारबे? रा ठेसन धर रा। रा रे, टीपा धर दिस रे, गाड़ी। ऐसे, ये। बैठे? ये रे, मोर बर नानचक माचिस। ये साले गाड़ी ल देखबे त मोला लाज लागथे। कैसे करबे भाई, इसने गाड़ी हे त बैठ गे नोनी? हाँ। ले चल जाबो, हैं? चल, हैं? चल, चल। भाई के चिन्हा। अतका बड़ के ब्रेकर नहीं देखिस हो, एकदम गिरे हावे, सुते हावे, कुछ नहीं जानो कैसे। अउ मोला देखत नहीं हे। रोंगो, रोंगो। मार मुरा की करी, रहा देखन देख दाई। रोंगो। आए। कैसे लागत हे? बने गर्मी, बने दर्दी आवत हे रे। कोन बड़े जान ब्रेकर ला बना दिस हे रे? ये मन बनाए, तोला देख के आना नहीं चलना। बना रहे थे, मैं काय करूं, बड़े जान ब्रेकर बना देते ला, ये गाड़ी पंचर हो गए, फेंक अब। चल जल्दी जाबो, अब रेंगत जाबो, ये लट्ठा म। वाह। काबर जाबे मोर कॉलेज में? वाह, लइका मन देखही त नमस्ते मैडम कही। नमस्ते कही, कोन बढ़िया पकड़ के तोला मारे में कूदही? चल ना, आजेच बर जाबो गड़ी, चल ना। नहीं गड़ी, आज मत जा, मोर पहला दिन हरे, मैं जाहूँ। काली लेगबे? का? ले चल, ठीक है, तोला के बजे लेगे ल आहूँ? मोला 4 बजे आबे। 4 बजे हो ना? हाँ। चल, मोला फोन करबे, है? हाँ। टाटा। बाय। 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 चल रे मोर खुश रे मॉडल। तारा रा रा रे। तेकर ले अइसे करथो, आजो मोर पहला कॉलेज के दिन हे, तेकर ले अइसे करथो, एक कॉलेज में कइसन कइसन लड़की लड़का मन पढ़े ल आथे, तेला इकर बइठ के देखथो, जा। ले ना, अतना टाइम हो गे, लेकिन मोर सहेली मन के कोई पता नहीं हे। कॉलेज हरे 10 बजे के, लेकिन अभी नहीं आहे। तेकर ले अइसे करथो गा, एक उनकर मन के इंतजार करथो, अउ मैं तो साथ में जाहूँ। हर किसी के दिल के लड़का का ख्याल रहता है। हर किसी के वाओ, क्या लड़की है यार। वाओ, क्या एकदम है यार। सचमुच इतनी सुंदर लड़की तो आज तक मैं अपने कॉलेज में भी नहीं देखा था। तोर भागे में होही तिही ला देखबे बठवा। अरे यार, इस लड़की की खूबसूरती की क्या तारीफ करूं मैं? हैं? इसकी गुलाबी गुलाबी गाल, चेपटी चेपटी दिखथे रे। और रेशम जैसी मुलायम बाल। एकदम परेती न त। सचमुच बनाने वाले ने बड़ी फुर्सत से बनाया होगा इसको। एला तो 2 साल के लॉकडाउन में बना हे बेटा। अरे यार, सचमुच बहुत सुंदर है। पता है, इसकी आंखों को देखकर ऐसा लगता है कि इसकी आंखों में खो ही जाऊं मैं। क्या? पता नहीं, जब से इस लड़की को देखा है, मेरा दिल क्यों बार बार धड़के जा रहा है। अब ते मरे हार्ट अटैक में नहीं बच। अरे यार, ये दिल क्यों मानता नहीं, जोर जोर से धड़के जा रहा है। ओ। जिसे थे। खतरा गाड़ी से आदमी ठोके नहीं सके, पार्किंग ठोक देते हैं। बाप रे, मतलब रास्ता दिखाई भी नहीं देते यार। कोई जाके मोला पीछे से टक्कर मार दिस। अगर एक बार मोर सामने आ जाए ना, वो टक्कर मारने वाले के तो खैर नहीं। कोन हरे का तुम इतना जोर से धक्का मारिस ते ह? लगथे ही लड़का हरे तइसे लगथे। इतना जोर से धक्का मार के आराम के साथ ओकरे जाके खड़बे, कुछ नहीं जानो करके। अब राहत तो चल बताऊं। अरे मिस्टर, अंधरा के दिखाई नहीं देते बे, आज सीधा टक्कर मार के चली जाए बेटे आराम से। ओए हेलो, ओए हेलो, गलती तोर हे, गलत से तैं आवत हस, टक्कर तैं मोला मारिस ना। सर सुखी चुपचाप तैं सॉरी बोल, यहाँ से चलते बन। मैं तो बड़ा समझात हवं, मगर तोर आँखी दिखाई नहीं देते बे, आज सीधा टक्कर मार के चली जाते बे से। जाना तो तू जैसे लड़का मन ला, कोई भी लड़की देखना, लाइन मारना चलो, लाइन मारो। You are right, खेकड़ी, तुम ठीक बोल रही हो। ए, हेलो, अपन खूबसूरती के अतना घमंड मत कर, समझे? अरे तोर जैसे लड़की ना मोर कॉलेज में कतको रहिस अउ कतको चले गे। वैसे तें कौन से खेत के मूली अस? चल, जा, जा। ओए, जा, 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 तोर जैसे लड़का ना मोर कॉलेज में कतना हे, मगर तोर जैसे नहीं खड़ूस जो मोर से बात करबे, गलती तो हरे, तोला सॉरी बोले के, चल तो सॉरी बोल, बोल ना। एक झापड़ देने रो बसना में फेंकही इधर। मेरा आइटम को धक्का दे, इतना गोंदई गोंदूंगा बठवार रहा। अरे यार, लगथे कोई अमीर बाप की बिगड़ी औलाद हे। अरे एकर जुबान ला तो देख, कैसे कैसे देख, चिक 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 चलत हे। मगर जैसा भी हो, है तो बहुत सुंदर यार। हाँ, तोरे बर बना हे, बने जानथस। अरे यार, गलती ओकर रहे, चाहे गलती मोर रहे, चल जाके मैं ही माफी मांग लेता हूँ। वैसे माफी मांगे में जथे का? अउ ये लड़की के साथ माफी मांग के ना दोस्ती कर लेता हूँ यार। ते दोस्ती करबे, तहन प्यार करहूं कबे, तहन एक सहारा दे खड़े ते तोर चुम्मा लिही। चल, जाके लड़की से बात करके देखता हूँ यार। ओए, हेलो। हाँ, बोल ना। अजी, सुनत हस? आज ना मोर कॉलेज के पहला दिन रहिसे अउ मोला जाए में बहुत देरी हो चुकी रहिसे यार। एकर सेती मैं जल्दी जल्दी में जावत हूँ ना, तो तोला देख नहीं पाएंव अउ तोर से टक्कर हो गे। अच्छा, एक काम करबे? का? मोला माफ कर दे यार, I am sorry. लगथे लड़का बहुत अच्छा हरे। अरे यार, दूसरे लड़का होतिस ना, दोबारा मोर से झगड़ा करना बैठ जातिस अउ दो चार लड़का पकड़ के ला लेतिस। ओए, गलती तो मोर हरे ना, लेकिन ओ सॉरी बोलत हे बे, कितना पन अच्छा लगिस हे बे। चल यार, गलती तो मोर हरे, मैं भी माफी मांग लेथों। वो भी चलत हे जल्दी जल्दी, मैं भी चलत हूँ जल्दी जल्दी में, तेकर ले माफी मांग लेथों, झगड़ा नहीं होय कर। वाह रे चुचुटिया मुंह के। अच्छा सुन ना। हाँ, बोल ना। अरे मैं भी जल्दी जल्दी में जात रहे हूँ। अच्छा। मोला ठीक से दिखाई नहीं देत रहिसे, कोन जात हे, कोन आत हे करके। ऐसे का? मोर से गलती हो गे, मोला माफ कर देना, सॉरी। It's okay. अरे यार, अभी तो लड़की के जुबान एकदम कैसी तरह चिक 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 चलत रहिसे, लेकिन एक प्यार से सॉरी बोला, एकर तो पूरा बात करे के तरीका ही बदल गया यार। एकर से अच्छा मौका नहीं मिल सके। अब ये लड़की के नाम पूछ लेथों। मत बताबे रे खुशबू, ये टूरा मन के कोई ठिकाना नहीं हे। पहली नाम पूछही, तहन कोन गांव रथस, तहन काकर लड़की हे, तहन मोबाइल नंबर, तहन व्हाट्सएप, तहन 12 बजत ले कंबल ओढ़ के डिनर डिनर मैसेज भेजे। सब ला जानथों का? मत बताबे रे, मत बताबे। चल, जाके वो लड़की से नाम पूछ लेथों। ओ हेलो, अच्छा मोला एक बात बता यार। बोल ना। वैसे तोर का नाम हे? वैसे मैं काबर बताऊं मोर नाम ला? ते अनजान लड़का, मैं अनजान लड़की, मैं काबर बताऊं मोर नाम ला? वैसे मोर नाम ला जान के ते का करबे? धनिया बोबे। अरे यार, जैसे कि तैं यही कॉलेज में पढ़थस ना, मैं भी यही कॉलेज में पढ़थंव। अउ जैसे एक साथ पढ़थन तो नाम वाम जानना जरूरी हे। अउ जैसे मोला कॉलेज के कुछ काम रही तोर से, तो नाम पता पता नहीं हे, तो मैं कॉलेज में तो, ओए, हेलो, ऐसा करके तो नहीं बुलाऊं। ये सब समझ ना, मैं तोर नाम जानना चाहत हूँ जी। हाँ, बात तो सही बोलत हे लड़का। हाँ, मोरे कॉलेज में पढ़थे बे, नाम नहीं जानत हे तब ना पूछत हे बे। वैसे नाम बताए में का हर्ज हे? अगर नाम का पता रही तो दोस्त यार भी बढ़ही, दोस्त यार भी बढ़ही तो लड़का से काम भी आ सकथे। तेकर ले बता तो नाम ला। सुन ना। हाँ, बोल ना। मोर नाम ला पूछिस? हाँ बाबा, मैं तोर नाम जानना चाहत हूँ। सुनत हे बस? हाँ। वैसे मोर नाम हे खुशबू साहू। वाह, कतका सुघर नाम हे जी लड़की के, खुशबू। सुनबे त जानबे कतका मोला बदबू लागी। सुन ना। अच्छा। मोर नाम ला बोलवा ले। हाँ। लेकिन तोर का नाम हे? अच्छा, मोर नाम जानना चाहत हस? हाँ। अरे यार, मोर नाम तो राजा हे, राजा। अच्छा राजा, बेटा तेरा बजाऊंगा मैं बैंड बाजा। नाम हे रोंगवा, खुशबू के अंग रखता। बॉडीगार्ड, नाम हे रोंगवा, जे पूरा मोर तन ओधियई तेला। अच्छा खुशबू, हाँ। वैसे मोला एक बात बता यार। बोल ना। वैसे तैं काकर बेटी हस? अपन दई ददा खोई का कथन? अच्छा, मोर पापा के नाम ला बोलेस? हाँ बाबा, मैं तोर बाबूजी के नाम पूछत हंव। तो एक साथ बोलना चाहिए ना, मोर पापा के नाम हे गोवर्धन दाऊ। अच्छा अच्छा, मतलब तैं गोवर्धन साहू के बेटी हस? क्यों? ये गोवर्धन साहू के बेटी, मैं ओकर भांची दामाद हूँ। नाटक देखे ला। अच्छा, ये लड़की बोलत हे कि गोवर्धन साहू के बेटी हे। ये गोवर्धन साहू के साथ ना, मोला अपन बाबूजी के बेइज्जती के बदला लेना हे सर। अतना दिन से सोचत हंव कि अतका दाऊ आदमी से बदला लो। कैसे? लेकिन वो ऊपर वाले वा, तो खेल ही जब निराला हे। मैं सुने रहूं कि भगवान के घर में देर है, मगर अंधेर नहीं। बदला लेके अतना अच्छा मौका मोर हाथ में आए, ए मौका ला अपन हाथ से अगर गोवर्धन साहू ला अपन बाबूजी के कदम में झुकाना है ना, ओकर से बेइज्जती के बदला लेना है, तो मैं ओकर बेटी के साथ प्यार के नाटक करूँ, प्यार के। हाँ, ओकर बेटी ला अपन प्यार के जाल में इतना फंसाहूँ, इतना फंसाहूँ कि मोर बिना पल जी ना सके। अरे जी ना तो दूर, मोर बिना पल रह भी ना पाए। एकर बाद खुशबू ला अपन हाथ से बाहर। जब खुशबू मोर से दूर हो जाही ना, तब रोते बिलखते तड़पते अपन घर में जाही, अपन घर में। और जब रोते हुए ओकर रोना धोना ला देख के गोवर्धन साहू पूछही कि बेटी खुशबू, तोला हो का गे? तब खुशबू बोलही, मोला राजा चाहिए, राजा। तब अपन बेटी के खुशी के खातिर गोवर्धन साहू मोर गरीब के घर में आही और मोर गरीब के घर में आके बोलही, राजा, मोर बेटी ला रख ले। कतना धन दौलत चीज के घमंड करत रहिस ना, अरे कतना इज्जत वाला बनत रहिस हे, ओकर इज्जत ला अपन जूता के। अब बेइज्जती हो गई, तोर बारी हे, बेइज्जती होय बर तैयार हो जा। भाग रे खुशबू, ए टूरा गुंडा लहुटत हे रे। अरे यार, लेकिन ये लड़की ले अपन दिल के बात बोलों तो बोलूं कैसे? एक तो ले दे के लड़ झगड़ के एकर साथ अभी अभी दोस्ती होय हे, कहीं अपन दिल के बात बोलूं, कहीं दोस्ती टूट न जाए यार। खैर छोड़, अपन तरफ से कोशिश करके देख लेता हूँ, कोशिश करे में जाथे का, मान जाए तो ठीक, ना माने तो जाएगी अपने रास्ते और मैं चला अपने रास्ते। खुशबू। हाँ? ए खुशबू। का होगे? सुनत हस? जब से तोला देखेंव ना, जब से तोर से नैनाचार होय, पता नहीं यार, मोला कुछ कुछ होवत हे। का होवत हे? अब तो मेरा यार घुचुर पुचुर हो। खुशबू, मैं तोर से कुछ बोलना चाहत हूँ यार, अगर बोलूँ तो बुरा तो नहीं मानबे? ओहो बाबा, अगर गलत रही के बात रही तो गलत समझहूँ, और नहीं रही तो नहीं समझूँ। बोल ना, का बोलना चाहत हस बस। अच्छा बोलो। अब बोले के चीज हरे ना। खुशबू। I love you खुशबू। यार, झापड़ दे, बक्सा में फेंका दे उधर। तो मैं अभी I love you बोला, तो मोला नहीं बोली, तो तोला कहाँ बोलही पाठा? अच्छा, सुन ना राजा। हाँ, बोल ना। अरे, जब से तैं मोर से मिलेस नहीं, अच्छा। जब से तैं मोर से बात करेस, हाँ, हाँ। मोला बहुत अच्छा लगिस हे बे। ऐसे का? आज तक कोई लड़के से बात नहीं करे, जैसन तैं बात करत हस बस। अच्छा। अरे, मोरो मन में कुछ बात हे बे, मैं भी बोल दूँ का? हाँ, बोल दे। अच्छा, बोलूँ तो गलत नहीं समझबे? मैं गलत समझे का बात हे? जैसे मैं अपन दिल के बात ला तोला बताएंव ना, तैं भी अपन दिल के बात ला मोला बता सकथस। सही में? हाँ बाबा, हाँ। सुनबे? सुनाबे। सुनत हस राजा? हाँ। I love you too Raja. Cameraman जरा फोकस करो। लखन सिया राम चंद्र की। सब जन खड़ा हो जाओ, आरती की तैयारी करो, चल। अच्छा खुशबू। हाँ? सुनत हस? अरे यार, जब से तोर से मिलेंव ना, मोर दिल में कुछ बात हे, अपन दिल के बात ला अपन जुबान से बोल दंव। अच्छा सुनत हस? अजी दिल एक मंदिर है, दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। माँ कसम खुशबू, तुम बहुत ही खूबसूरत हो। अजी चाय पियो कप से, केटली से नहीं। अजी चाय पियो कप से, केटली से नहीं। प्यार कर उसने सुखड़ी से, पेटली से नहीं। अच्छा, सुन ना राजा। हाँ, बोल ना। अरे, तोर दिल के बात तैं बोल दिए। हाँ। अब मोर दिल के बात मैं बोलों। जरूर। अजी दिल से प्यार करते हैं और दिल से निभाएंगे। अच्छा। अजी दिल से प्यार करते हैं और दिल से निभाएंगे। हाँ। जब तक जिंदा है राजा, सिर्फ तुम्हें ही चाहेंगे। अरे टायर पंचर है तो गेटर लगाया करो। अजी टायर पंचर है तो गेटर लगाया करो। छोकरी पटाने से पहले डोकरी को पटाया करो। अच्छा खुशबू सुन। मतलब ज्यादा एक्सपीरियंस होथे। अच्छा खुशबू। हाँ? सुनत हस? अरे यार, ऐसे लगथे कि तोर साथ बहुत दूर घूम के आथंव। ए जाओ, ए जाओ, बरोली जाओ, वहाँ नाचा होथे, जाओ, देखू, जाओ। अच्छा, चल ना तो, चल। मोरो मन के बात हे बे, महूँ जाहूँ। चल बाबा, चल। चल। अउ बने देख ताक के जाहू, अउ कहीं पकड़ा गे त इतना मार पड़ही, इतना मार पड़ही, अब्बड़ गिरे हो। ए, कदे तन जात रे, महूँ पाछू पाछू जात रे। हे। ला, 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 ला। दीवाना बनाए। One, two, one, two, three, four. अरे तुम भूत ही नहीं। इस कार्यक्रम के प्रायोजक है कछुआ चाप अगरबत्ती, कछुआ जलाओ भूसड़ी। कहाँ चल दी तेरे परेती राक्षसी? पटा के चल ले। अच्छा खुशबू, चल ठीक है, मैं घर जाता हूँ ना, बाय। ओए हेलो, ओए मिस्टर। अब का हो गे? कहाँ जात हस तें? घर जात हूँ। अरे यार, अभी आए टाइम नहीं होय हे, अउ घर जाहूँ करके बोलथस। अरे यार, अपन हाथ के घड़ी ला देख, 4 बज गे। हाँ, मोला पता हे 4 बज गे, तें हर टाइम अइसने करथस राजा। ठीक हे, जाना चाहत हस तो जा, मैं तोर से कभी बात नहीं करूँ, ना तें भी मोर से बात करबे, ना कॉल, ना मैसेज, ना कुछ भी नहीं। अब जाना चाहत हस तो जा। अरे यार, छोटे छोटे बात बर तैं नाराज हो जाथस। अरे पगली, मोर बात ला समझे के कोशिश कर। बोलबे तब ना समझ। अरे यार, देख, तोला घर जाए में वैसे भी बहुत देरी हो चुकी है ना। अगर तैं घर देरी से जाबे तो तोर मम्मी पापा ल पता चल जाही कि कहाँ अथस, कहाँ जाथस करके। अगर तोर मम्मी पापा ल पता चल गे तो हमर दोनों झन के मिलना जुलना बंद हो जाही, समझ? हाँ, बात तो सही बोलथस राजा, लेकिन सुन ना, हाँ। कल के देख कितना टाइम आथस कॉलेज? अरे यार, जेन समय तैं आथस ना, वही समय में मैं हूँ, फिर दोनों साथ में आ जाबो। अच्छा, 10 बजे? अच्छा, तैं घर से निकलबे ना, तो मोर पास कॉल कर लेबे, ठीक है? हाँ। Bye. Love you. Love you too. देखबे, बक्सा में झपा के रहे अभी। क्योंकि प्यार अंधा होता है। ते काली कहीं आए रे बठवा, तोला त टंगिया में गोंद के बसला में सुधारहूं तोला। या, समय हो गे रे, ध्यान लागे रे। तेरे रे रे। मैडम नमस्ते। चलो कोच को। कैसे, कैसे लेट हो गे ते? मैं कहाँ लेट हों रे? लेट हो गे। ये बठवा सब सेट हो गे। मैं देखे हों। मतलब? मतलब? मया हो गे रे। रा रे टूरी रा। ए कॉलेज जाथों कथस अउ टूरा मन सन गाना गाथस, ये सब बात ला मैं डोकरी दाई कर अभी बता। सुन ना, लगथे ते बहुत कुछ ला जान डरिस ना। ये पूरा गदर पिक्चर ला देख डारे हूँ। 1 मिनट ला अभी लगा है, 1 मिनट ला 10 बजे देख लेते हैं। सुन ना, है? इसके बारे में माँ पापा ल झन बताबे ना। कैसे नहीं बताऊँ मैं, बताहूँ जा। नहीं, मत बताबे ना। नहीं बताही तो कैसे पूछूं? अगर पूछही ना तो कबे खुशबू अच्छे से पढ़ाई करत हे, इधर फर्स्ट नहीं कबे। अच्छा, खुशबू अच्छा से पढ़ाई करत हे, ए साले टूरा सन फास्ट होही कहूँ। वाह, उसने मत कबे ना। अरे, बड़ देरी होथे तहन डोकरी तो खिसियाथे, चल जाबो। टाइम हो गया। अउ सुनत हस खुशबू? अउ टाटा टूरी। हाँ, बाबू। काय नोनी? हेलो माँ। हेलो माँ। मौका का फायदा उठा तो बेंदरा, नहीं तो मार दूँ भकली। कैसे कर हंसते हैं? ये करे तितने महू करे, ते आगू तलक करे, ते मैं पाछू तलक करे। मोर दादी को कैसे छटारा मारत रे, तोला कैसे गाई? हाँ, बेंदरा सामने अटक गया। ये मैं कहाँ करे? घरे में तो भाई कहाँ जाओ? ए, कहाँ जा रहा था टोकरी? बाहर बैठा करो, नहीं जाओ मैं, हाँ। खुश रहना हो घर भी। कहूँ जाता? ये देख, कैसे गोठियात हस रे? मैं तो सुंदर सुंदर असन नहीं जात हो। चुप हरामी रे। सुन ना माँ, कुछ बनाए के दीदी हो, बड़ भूख लागत हे। नहीं। बने खवा, एला बने पिया। काबर गा? कॉलेज में बिकट नाचे हैं। कहीं? का, इतना नाचे, इतना नाचे, गदा छड़त ले पानी पी पी के नाचे। नौरत चपटी। काय गोठियात हस? सब टोटा। काय गोठियात हस? ते का जानबे डोकरी? मैं हाँ का चीज नहीं जानो है, सब चीज ला जानथो मैं हाँ। अउ ले बता, ते प्यार करे ते मैं जानबे नहीं। जानन दे। प्यार व्यार के बारे में मत बता माँ, नहीं जाने का तो। ए, जा। काला गोठियाथो का दोनों? कुछ नहीं, वो टूरा ह पगला गे हे, अंते तंते गोठियाथे। हाँ। सुनत हस माँ? हाँ। अब मैं कसन कॉलेज नहीं जाऊँ भाई। का? मैं नहीं जाऊँ भाई, ये लाइन मारी टूरी में हम। से झगड़ा होथे रे दोनों झन? सुनत हस वो? हाँ। हमन टिफिन पकड़ के चल देथन वो, कभी कभार मीठे मीठे नाने रथे नहीं, सहेली मन ह, हाँ, हाँ। बिना बताए हेर के खा देथे। देख, त तोरो बर तो खाना भेजथों, तोर ला नहीं खाते? अवा, मैं बैग पाए हूँ, बैग नवा। कति करो? बैग पाए वो ठगा नहीं, अब कहीं बैग पाए वो। वो सहेली के ला चुरा के नाने। ये दाई तो चले, अभी तक ले। ये काकर बैग है? सहेली। टूरा मन ला सहेली कथे? काय गोठियाथो तुम? सहेली है, सहेली। त ओकर तो नान नान चुंदी रहिसे। कइसे? तनो का दई मन मुंडी कर दिस। काय गोठियाथो दोनों? टूरा होही कहात रहे वो। अरे। ए, अरे, छक्का टाइप देख। अब कोन हरामी है? मारू उसने कहा था कि अरे, कुछ नहीं होएगा, होथे उसमें। मजाक करके, हाँ। बड़ मजा का है। अब ना, ना, हाँ। किसी कहीं, कहीं कह देबे ना होता, तो मसक दूँ, मार दूँ, कथे। ओकर अतका हिम्मत बात के? उसने कथे। नी केहेंव, नी केहेंव, नी नी केहेंव। नी माँ कसम खा, नी केहेंव। तो दाई कसम। भले मैं मर जाऊं। हाँ, उसने कहा वो, अउ नाना तो मोला झिका झिका दे। माँ! कइसे कहाथस टूरा? ये फोकट फोकट के मार टूरी। भारी। तोर दादा नहीं है ना, मैं दोनों झन के मसक दूँ, साला में बस। ले ना पापा ही जाने कब ठंड बात ले बताऊं, ते कैसे करथस, का करथस, जाथस, कहाँ आथस, तेला हर चीज तोला बताऊं। ये तो मत। साले टूरी तो। फोकट फोकट मार के एक झिनटी तो। फोकट के कहूँ बारी। राम जाबे तहन बताहूँ जा। ले तोला लावन मारे लेगबो नहीं। हाँ, तो दई में पहली मार। हरावन हटू। तब तोला मैं चुरा के लेगहूँ। अरे, ला करबो। चल। मैं जात हूँ। अबे रानी। हाँ। कचरी अउ चद्दर ला उतार दे बेटी, छत में सुखा डरे हूँ दई में। ले ना, मैं खाना खा के निकाल दूँ। हाँ, उतार दे। तोरो कुछ बाँचे हे गोलू? मोरो चड्डी हेर देबे रे। भाई। वहाँ बिल्कुल के बता दे, तेरे मोला छुआ दे। हेर देबे रे, नी बेंदरा मन खा देथे रे। कहीं कपड़ा ला तर बेंदरा खाई दे है। बेंदरा नहीं खाए वो, एक दिन बेंदरा मोर चड्डी पहन के भाग गे। हाँ, माकरी बेंदरा। हाँ, ये दे, अमली पेड़ में चढ़ के दिस ता। हाँ। माकरी बेंदरा होही रे, पतोरा ले आ रहिस। पतोरा नहीं आ रहिस, वो नरसिंह नाथ ले आ रहिस। अब्बड़ तो हरामी होथे जानथस। हो, अच्छा वो बात ला छोड़। ते मोला ये बता, हमर खुशबू के पढ़ाई लिखाई कैसे? एक नंबर चलत हे गांव भर में, पूरा बरौली में, पूरा महासमुंद जिला में टॉप करे टॉप। अरे रंगो। ओए। बेटी हो तो बाबू मेरे खुशबू जैसे गाँव के नहीं तो। आई चीज की कमी है मोर लइका में। हाँ। पढ़ाई लिखाई में, ना कहीं का काम बुता में, काम भी वो, बड़े मोर लइका सही दिया था, खोजल नहीं मिला। तोर बेटी पढ़ाई लिखाई में, ना तो लाइन मारे बर घला। कैसे? जे दिन में पता चलही डोकरी साँठ होके मर। मोर लइका के बारे में का तारीफ करूं? जतका गोठियाहूं ओतका कम हे जाने। मैं मोर जवानी, मतलब मोर बिहाव नी होय रिहिस ना। तहूं लाइन मारी रे? नहीं दे। मोर जवानी में मैं जैसे रहे हूं, मोर खुशबू मोरे जैसन फोटो कॉपी। चाल चलन, रूप रंग, आदत व्यवहार जैसे महतारी उसने बेटी। दिक्कत से उतरी रहिस। कैसे गा? अउ कैसे रहे सो? अउ? हाँ? बताओ, गांव भर के मन सरी मोर तारीफ करी। हाँ। हाँ, अउ एक ठो बात बताओ तोला। हाँ। हमर स्कूल में ना, हमर सर मन मोला बड़ पसंद करे दई। सर मन तो ही लाइन मारत रहिस होही। नहीं खात हो दई। पसंद करे का दर्द नहीं उसने। अरे, मस्त पढ़ाई लिखाई करथे कि ना, मोर तारीफ करे गा हमर सर मन। ऐसे का? दादा ही उल्टा पुल्टा समझता। ये डोकी दई। का हो गया? एक ठन अब्बड़ दिन के एक ठन बात कहूँ कहत रहे हूँ वो। का? देख डोकी दई, डोकरा 4-4 महीना बर रायपुर गे। हाँ। अब वो नहीं है। हाँ। मैं तोला अकेली घर में देखथूं। हाँ, तो कैसे होगे तो? तहूँ अकेली लड़की घर में रथा। हाँ। अउ महूँ अकेला लड़का घर में रथों। हाँ, हाँ। डोकरी दई, ओए। मैं तोला देखथों त मोला दौड़ दौड़ के लागथे। सीधा ही उसने कहे मोला शरम लागे। अब मोर दिल काय कथे जानथस? का? ये। का ए? ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? तोला कइसे कहंव डोकरी मोला पहिना नहीं। त घर में सेप्टिक ला बना कर नहीं जातेस गा? नहीं जाओ, वो भर गे बबा सावा। सेप्टिक भर गे? नहीं दई, त बाल्टी में पानी भर के ना खेत धान चल दे। खेत नहीं जाओ। काबर नहीं? ओती जाबे त नरई मन अब्बड़ कोचाथे। तरिया धान नहीं जातेस गा? मैं तरिया धान नहीं जाऊँ, ओती पाँव मढ़ा के जगह नहीं। आई तो नहीं बैठस रे। बैठा हो। कहाँ गा? मैं हमर छत में बैठ। छे दाई, हमर छत में। ओकरे बर बना हन। छत वाला सेप्टिक में कहाँ डोकरी दाई? त ओमे तो पाइप नहीं लगाए हन। ते झौंहा धर के नहीं झौंहा। छे दाई, हमन। मैं पाइप वाइप सब लगा दे, हमर गांव नाचा देखे ला सगा मन ह कहिके। हाँ। जानथस? एक बार बताओ डोकरी दाई, आज कोन आथे हमर घर में? कोन? आज तोर बहिनी मन नाचा देखे बर आवाथे। तो मैं जानत हों, सुबह के मोर कर फोन लगा रहिस। ओ, तोर बहिनी मन आथे वा? तोर दमांद मन ला मत बलाबे ओ। दई, लोग लइका संग सब परिवार आथे गा। ओ मन काबर आत होही वो, तोर बहिनी मन नहीं आतिस? समस्या हटवा। मोर काम बिगाड़े बर आथे ओ मन। मोर बहिनी दमांद मन नहीं, त मैं तोर का काम बिगाड़ही? ले तान दे, तोर दमांद मन तो मंदहा हे। कइसे? ओ मन ला एक एक पौवा पिया के सुता दूं। अच्छा। तहन मैं तोर दुनों बहिनी मन सन का? कंबल ला ओढ़ के। कइसे? नाचा देखे। गर्मी ह भागे नहीं हो, कंबल ओढ़ के जा। बिना बिना जाड़ लागी त कंबल ले नहीं धर रबो। कहूँ जाबे डोकरी दाई है। हाँ। फिर एक बात पूछो डोकरी दाई। काय का? बबा काय कहे रिसे? काय कहे रिसे? 4 महीना बर रायपुर जात हों बेटा कहे रिसे। हाँ। आज 4 महीना के महीना होगे तोला मालूम हे? ये भगवान, देखते देखे समय फिर बीत गे, मोला कहीं चीज के पता नहीं चलत हे। हाँ। 8-9 महीना होगे बेटा। त तोर पेट एको कन कइसे नहीं दिखे? तू दाई, कइसे सोचथस रे? मैं के मैं डोकरा रायपुर के एती कइसे जतर खतर। चुप हर। अरे, 4 महीना बर जात हों कहिके केहे रिसे, अउ देखते देखत 8-9 महीना होगे गा, अभी तक ले एक ठन फोन ला नहीं लगाए मोला। ए, लगथे डोकरा निपट गे तइसे लाग। नहीं देखे। चल डोकरा छोड़, हमन निपटबो। मतलब? मतलब डोकरा के रिश्ता छोड़, मोर संग नाता जोड़। त कइसे नहीं आए कथो हो? एक दिन तो मोबाइल वोबाइल लगाते, भारी उही ला तो देखो, कतको काम बुता में व्यस्त रहे आदमी है। 10 मिनट गोठिया दिस तो का होतिस, तई बता। उही ला तो महूँ कथों रे भाई। जब से गे तब से भुला गे हे, अउ संसो फिकर में मोला सरी जर बुखार धर धर था। कइसे लागत हे? मोर छाती हे ना, हाँ। धकर धकर लागत हे। कइसे लागत हे? धकर धकर लागत हे। तोर धकर धकर ला देख के मोला भकर भकर लागत हे। कइसे लागत, कुछु बताबे या? नहीं जानो। हम डर्रा गे रहेन दई। ते कइसे करत रहे सेठ? मैं तोर बीपी चेक करत रहे। तेला बीपी मशीन कथे रे पागल। बीपी मशीन कथे? त दई। मैं नहीं जानो त बीपी मशीन कथे। एकर से ला चिरा के चेक नहीं हो पाए वो। सुन ना, ओए। मैं अइसे कहत रहे हों, हैं? दीदी, हाँ, नोनी संग कन बाजार चल देतेस का कहत रहे हों गा? उ दिन काले छोड़ के घला का जाऊं? हाँ हो, अउ साग सब्जी घलो लेके आ जा। का का लाना हे? ए दे, रखिया बरी संग बनाहूं मैं, हाँ। 1 किलो ताजा ताजा भांटा ले आ। 1 किलो भांटा। लुटू भांटा कि गोलेंदा भांटा? बने बने लंबा वाला, बड़े लंबा वाला सिंगी भांटा। एक ठन भांटा एक साग के होना चाहिए। होना चाहिए। तो अउ काय लाना हे? का कहती, 1 किलो पताल ला। 1 किलो पताल। हाँ, मोर बर 20 रुपए के सुस्की। अरे टेड़गी बिछी, एक घांव तो फेंका जाही तो। चल मैं जात हंव बजार तन, नोनी हे ना, बजार तन कहिके भेजबे, ठीक हे? हाँ, ठीक हे। चल, ठीक हे, आओ। अतका दिन होगे बजार जाबो के, कॉलेज छोड़ रहे, कइसे नइ आथे कछु? कोई पूछना चाहिए। या यादव भैया, जय राम जी। जय राम, जय राम, जय राम। कतका लाम, कतका लाम, कतका लाम। कहा? अउ एहे मेछा। मस्त मेछा हे यार, तोर मस्त हे। हाँ, मस्त नइ रहे यार, यादव मन के। हमर घर खुशबू ल देखे हस? तुम्हर खुशबू ला? हैं? ओला त मैं रोज देखथंव। देखे का जरूरत हे? ओला मत देखे का। अइसे का? मोर वाली, मोर वाली। मतलब नइ देखना हे मोला। नइ देखना हे। हाँ, ले ठीक हे। अब बता। हाँ। खुशबू ल देखे हस? नइ देखे हंव। तोर आँखी फूट गे हे, बड़ वाह। भगवान अतका बड़ आँखी दे त नइ देखते। अरे यार, ते मोला दोनों तार चमका दो तुम। चुप। पागल औरत। हैं? मैं औरत हंव? काय हे? मैं औरत हंव? देखे, मैं औरत हंव कथे। मैं काला जानहूं भाई, ते काय हे तेला डॉक्टर मन कर चेक कराबे, ते काय हे तेला। एक काम करबे, काली बसना चल देबे। काबर? कस के पानी पी जाबे, लेकिन तो नीचे से लेकर ऊपर तक सोनोग्राफी कराबे, अउ ओकर रिपोर्ट ला लान के मोला देखाबे, तब मैं जानहूं ते औरत हस कि पुरुष हस ते। अगर खुशबू आही ना, त बजार तन भेजबे, मैं जात हंव। ले ठीक हे, भेज दो। हाँ, हाँ, ले ठीक हे। मोर सपना की। बंगा बंग चका चक। एक नंबर दिखे। ठीक हे। मस्त, इसने कपड़ा पहिने करे, मस्त। शिक्षा कर्मी मैडम फेल हे तोर सामने में। अच्छा बने के हे, सब शिक्षा कर्मी में फॉर्म डालत हंव मस्त। अइसे का? नौकरी लग जाही का रे? हाँ, लग जाही, तइसे लागत हे भी। मार डार बरा शिक्षा कर्मी में, बेकार नौकरी हे। त का कर दे, ओमे बने हावे। वो कतका पइसा मिलथे जानथस? कतका? कतको मिले फेर बेकार हे। हाँ। आजकल वो बेकार हे, वो नौकरी हे। त का में करूँगा? हैं? का में? ओमे मत डारबे, काबर आजकल नान नान टूरा मन सर बन गे। हाँ। ते पढ़ाए ल जाबे ना, तहां तोला लाइन मार दिही। मत डारबे, उपाय बेकार हे कथों। ते आंगनबाड़ी में जाबे, गांव में पढ़ाबे, मस्त। आंगनबाड़ी में बहुत फायदा हे। आंगनबाड़ी में? बहुत फायदा। फायदा हे ओमे? 10,000 मिलथे। काय के? लइका मन के रेमाट ला पोंछ दे, 10,000 फोकट में पा जाथे। ये फायदा हे। मैं बजार तन जात हंव। हाँ। साग सब्जी लाना हे, काबर तोर मौसी मन आवत हे। अरे मौसी मन आत हे? हाँ। अउ मौसा मन ह? नी आथे दू दिन बर, मोला मौसा कहे ल गिस। आई, मतलब घुमाए बर लेगबे? हाँ, तोला बजार तन ले कहीं लाना हे? मोर बर लान देबे गुलाब जामुन, जलेबी, अउ समोसा, 1 किलो फटाका। तोर दई कहीं अवइया हे का रे? वाह। देवारी ना दसरहा त फटाका ल कइसे करबे? त 500 तो नहीं फोड़बन गा। ले चल ठीक हे, मैं आवत हंव। हाँ, ले जल्दी लानबे अउ जल्दी आबे। हाव हो। ले ना, अतना टाइम हो गे, लेकिन राजा के कोई पता नहीं हे। बोले रहिसे 10 बजे मिलना हे खुशबू करके, मगर अभी नहीं आए हे। ते कल अइसे करथों गा, रास्ता में होही, कॉल करके देखन दे। हेलो। हेलो। हाँ खुशबू। हाँ राजा, का करत हवस? अरे यार, घर में काम करत हों। घर में काम करत हवस? हाँ। ओहो, तैं तो बोले रहेस कि 10 बजे आ जाहूँ करके, लेकिन तहीं लेट हवस। का करों, मोर बाबूजी के अचानक से तबीयत खराब होगे, तो सब काम ला मोला करना पड़त हे। अच्छा सुन ना राजा। हाँ? ज्यादा टाइम वेट करे भी नहीं सकों, मोर साथ में नौकर आहे, तेकर ले तुरंत आ, ठीक है? अच्छा बाबा, मैं काम ला खतम करके जल्दी आवत हों। हाँ। अच्छा खुशबू, मोला एक बात बता। बोल ना। वैसे तैं का करत हस? मैं? हाँ। ओहो, कतना टाइम से वेट करत हूँ, पता हे तोला? अच्छा, हे खुशबू, जतना समय तुमन इंतजार करत हस ना, मैं भी यहाँ उतना समय के आगे हूँ। और पता है, मैं तोला छुप के देखत हूँ, अगर खुशबू मोला एक पल नहीं देखी, तो कैसे करी करके। अच्छा, सुनत हस राजा? हाँ? मैं तोला एक पल भी नहीं देखूँ ना, मोर दिल बहुत धक धक करथे। अच्छा। लगथे राजा का करत हे, का नहीं, काकर साथ हे, कैसे हे करके। ए खुशबू, मैं भी तोला एक पल नहीं देखूँ ना, अजीब सा बेचैनी छा जाथे रे। अरे घर में सोए सोए सोचत रहता हूँ कि खुशबू का करत हे, कैसे करत हे करके। पता है, जैसे तोर हाल हे ना, वैसे ना मोरो हाल हे जी। अच्छा खुशबू, मोला सब बात ला छोड़। हाँ। अच्छा मोला एक बात बता। बोल ना। आज मैं तोला कुछ काम बोले रहे हूँ ना? काम बोले रहे? हाँ। कौन सी काम? अरे पागल, आज हमर दोनों झन के रिजल्ट निकलने वाला रहिस हे। अच्छा, ओला काम हे? हाँ। सुन राजा। हाँ? मैं पास हो गई राजा। अच्छा, पास हो गए? यस। ये तो बहुत खुशी की बात है यार, कि तैं पास हो गए। अच्छा खुशबू, हाँ? मोला एक बात बता, वैसे मोर रिजल्ट के का होइस यार? अरे जल्दी बता ना, सुने बर मोर कान तरसत हे। वो बतात हूँ, रुक तो पहले। अच्छा तोर, हाँ, तैं भी पास हो गए। अच्छा मैं भी पास हो गया? हाँ। ए खुशबू, आज तो डबल डबल खुशी यार। तोर रिजल्ट निकलिस, तैं पास हो गए, मोर रिजल्ट निकलिस, मैं पास हो गया। हाँ, तो मैं फुल बोलने जा रहा हूँ, अरे फुल शॉपिंग करूँ तो मैं। हाँ, डबल डबल खुशी है। पता है राजा, ये चिल्ड्रन मोर माँ पापा जन तन बहुत खुश होही, अउ मोर माँ कही कि मोर बेटी पास होगे कहिके। अच्छा, ए खुशबू, ये तो तोर मम्मी पापा के बात यार, जब मोर बूढ़ा बाप ला पता चलही ना कि ओकर राजा बेटा पूरा यूनिवर्सिटी में टॉप कर करके, पता है, ओकर शकल ला देखने लायक रही। हाँ। अच्छा खुशबू, मोला एक बात बता यार, आज ये साड़ी में ना अतना सुंदर लगत हस, अतना सुंदर लगत हस, ऐसे लगथे कि तोला ही देखतेच रहूं। ओहो राजा, मोला तो वैसने नहीं लगत हे भी। अरे यार, तैं हमेशा जींस और टॉप में कॉलेज जात रहेस ना, आज अचानक से साड़ी पहने हस, एकर सेती तोला खुद के खूबसूरती पता नहीं चलत हे, वो खूबसूरती मोला पता चलथे, जानथस? कोन ला? जो तोर चाहने वाला, जैसे कि मैं। अच्छा, बात तो सही बोलत हे बस, लेकिन सुन ना राजा। हाँ? अरे, अरे, एक बात ला बता दे रहे हूँ। अच्छा। लेकिन एक बड़ी बात बताए बर भुलात हे, बता ला। अब का बड़ी बात हो सकथे एकर से? वाह, बहुत बड़ी बात है रे ना। अच्छा, ले ठीक है बाबा, बता। अच्छा, सुनत हे बस राजा। हाँ। अच्छा, हमर घर ना राजा पहले दो झन रहिस, हाँ। अच्छा। अब हमर घर तीसरा मेहमान आने वाला है कल। का बोले? ए खुशबू, ये का बेहुदा मजाक करत हे तैं मोर साथ? अरे यार, मैं मजाक नहीं करत हूँ राजा। अरे यार, तहीं बोलथस कि कल तोला कोई दूसरे लड़का देखे बर आने वाला है। अगर तोर शादी काकरो साथ हो जाए ना, मैं तो जीते जियत मर जाऊं रे पागल। ओहो पागल, कोन बोलिस तोला वइसने? अगर कल कोई लड़का मोला देखे बर आ गे अउ मोला शादी करके ले गे, तो तैं का करबे राजा? मोर बिना रह पाबे? नहीं तो। ओहो पागल, ये बात ला सोच, मैं तोर बिना रह पाहूं का? अच्छा, जब तैं मोर से अतना प्यार करथस, त अइसे बेहुदा मजाक काबर करत हस यार तैं? यार, ये मन फेर आगे का रे। मैं बजरंग बली नहीं हूँ, मैं लजरंग बली हूँ। कहा था मोला बजरंग बली कहिके, वो पवन सूत्र था, मैं पवन पुत्र हूँ। अच्छा सुन ना राजा। हाँ। अगर ये चीज मैं तोला बताऊं तो बहुत ज्यादा खुश हो जाबे। अच्छा। जैसे मैं खुश हूँ वो। अच्छा बाबा, मतलब खुशी वाला बात है। हाँ। ए खुशबू, अब देरी मत कर, खुशी वाला बात है ना, तो जल्दी बता दे। सुनबे? हाँ। सुनत हस राजा? हाँ। हे भगवान, बताओं तो बताओं, किसे बताओं राजा ना? अगर ये चीज मैं राजा ल बताहूँ, राजा तो गुस्सा नहीं हो जाही ना मोर ऊपर? अगर ये चीज मैं राजा ल बताहूँ, राजा स्वीकार करे कि नहीं करे? सोच के इतना डर लगत हे। राजा भी इतना खुश हे, ते कल ले बता ही देथों, एक दिन तो बताना चाहिए ना। जो होना रही सो होही ना। अच्छा सुन राजा। हाँ बोला। सुनत हे बस? सुनत हे राजा, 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 प्रेग्नेंट राजा। बोलो बजरंग बली की जय। का चीज मौसी? बता ना हो। जे बताही तेला 500 इनाम। कौन मतलब हाथ ऊंचा उठाओ, चलो। ते बताबे जी। ते नहीं जानस गा, ते अभी नानचक लइका अस, गिद्दी लइका। ओ काय कहे जानथो? परमानेंट। मतलब ये लड़की जोन है ना, ये लड़का बर परमानेंट जाना चाहत। देखे मैं जान जाता, मैं बजरंग बली त कैसे नहीं जानहूँ बेटा। अच्छा, मतलब खुशबू माँ बनने वाली है। अब खुशबू तो मोर से कोनो लड़का के बारे में सोच भी नहीं सके। और कोनो दूसरे लड़का संग शादी भी नहीं कर सके। और एकर से अच्छा मौका कब मिल सकथे मोला कि खुशबू ला अपन आप से बहुत दूर कर दूं। आज जैसा भी हो, आज खुशबू ला अपन आप से दूर करके रहूं, तब जाके ना मोर बाबूजी के जो बेइज्जती के बदला वो पूरा होही। तब गोरगांव सब ला पता चलही, जब खुशबू आज मोर से दूर होही ना, रोते बिलखते तड़पते अपन घर में जाही, तब खुशबू ला पता चलही, ओकर बाप ला पता चलही ना, तब पता चलही कि बेइज्जती के एहसास होथे का। अरे जब कोनो इंसान के बेइज्जती हो जाथे ना, इंसान मरना पसंद करही, लेकिन जीना पसंद नहीं करही। गोवर्धन साहू, अब तोला पता चलही कि बेइज्जती का एहसास होथे। अरे यार, लेकिन मैं खुशबू के पास जाऊं तो जाऊं कैसे? अच्छा, अब ओकर सामने जाके ऐसा नाटक करूं कि मोला कुछ बात पता ही नहीं। अरे मैं कुछ बात सुने भी नहीं हूँ। चल खुशबू से बात करके देखता हूँ। खुशबू, ए खुशबू। बोल ना। अरे यार, का बात बोलना चाहथस? मोला कुछ भी समझ में नहीं यार। देख, ते हवा की तरह मोर पास आथस और कुछ बोलथस और झोंका की तरह बहुत दूर चले जाथस। लेकिन का बात बोलना चाहथस? मोला कुछ भी समझ में नहीं आय। मैं इतना जोर से बोले हूँ, अगर कोई भी दूर में आतिस ना के सुन डारतिस, खुशबू का बोलना चाहथे, का बोलत हे के, लेकिन तैं ना राजा, रह रह के एक ठन बात ला पकड़े हे बस। अरे यार, मैं तो ज्योतिष थोड़ी ना हूँ, जो तोर मन की बात ला पढ़ लूँ। बात हे, सीधा सीधा बोल ले। मैं बजरंग बली हूँ त चाहा पीथों त। अच्छा सुनबे? हाँ। सुनत हस राजा? हाँ, बोल ना। सही बताऊँ? हाँ बाबा, एक काम कर, मोर आंखों में आंखों मिला के देख और हाथ में हाथ दे के बोल दे कि का बात है। अच्छा सुनबे? सुनाबे। तो सुन ना। सुना ना। शाम सवेरे तुझे अच्छा बाबा, बोल, ठीक है, बात है, सीधा सीधा बोल। बोला था ना। हाँ, बोल ना। सुनत हस राजा? हाँ। राजा, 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 मैं तोर बच्चे के माँ बनने वाली हूँ, राजा। तो मजाक करते हो मेरे साथ? तोला पता है ना कि राजा ऐसे बेहुदा मजाक बिल्कुल पसंद नहीं है। खुशी का मौका है। अरे, तो ज्यादा नहीं, मैं पास हो गया। ऐसे खुशी के मौका पल भर में बर्बाद करना चाहता था। क्या बोलते हैं कि जेल बात गलत है, बस सर, सर, झूठा, सर, सर, मैं क्या कर चुका हूँ? मजाक मजाक करके बोलथस राजा, ये का मजाक हे राजा? ये करूँ मैं मेरी की निशानी, ये ला बोले मैं का मजाक हो का झूठ, हम तो जगह राजा। जुबान संभाल के बात करता है। का बात बोले? अरे खुशबू, का मैं तोर साथ दू चार दिन प्यार से बात कर दूं? का मैं तोर साथ दू चार दिन प्यार से घूम दूं? एकर मतलब ये नहीं कि सीधा सीधा तैं मोर बच्चा। ये पागल लड़की, जहां से मुंह काला करके आस ना, जा, वहीं जाके तैं दो। और हाँ, आज के बाद वो राजा अपन शकल बंदी दिखावे, यहाँ से तैं चले जा। जा। ला, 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 ला। ला, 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 ला। ला, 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 ला। मोर प्यार ला समझ नहीं पास हे। कितना तोला दिल से प्यार कर रहा हूँ। तो दो चार दिन के मिलजुल में ना, मैं अपन पूरी जिंदगी भर के सपना सजो के डरे। मगर तैं मोर सपना ला तोड़ के रख दे यार। अरे, ऐसे लगथे कि तेला जान से मार दूं। देखा, ऐसा भी तो नहीं कर सकों ना। काबर कि मैं तोसे सच्चा प्यार करते हैं। अरे, तैं मोर प्यार ला समझ काबर नहीं पास यार। क्यों किसी को राजा, अरे, दो-चार दिन करके बोलथस राजा, महीना साल बीतने वाला है। तोला का पता है राजा, हर चीज मोला पता है। अब टाइम मोर ऊपर बार-बार गुस्सा। अरे, कहीं सोच के देख, आज तक मैं तोर ऊपर कभी ऊंची आवाज में बात नहीं करे हूँ। अरे, आज तक मैं तोर ऊपर कभी चिल्ला नहीं रहा हूँ, मगर आज देख, तैं अइसे बात करेस ना कि आज मोला तोर ऊपर बहुत ज्यादा गुस्सा आथे। अरे, तैं सोच के देख, अरे, बात ला सुन के ना कोई भी इंसान गुस्सा हो सकथे। तो तैं बोलथस कि मैं तोर ऊपर गुस्सा हूँ? अरे खुशबू, अगर मैं तोर ऊपर गुस्सा नहीं तो तैं बता, का मैं तोर पूजा करों, का मैं तोर आरती उतारों? अरे, कइसे के नहीं करेस राजा? अरे, जिन बात बोले हर बात सच राजा, एक बार तो बात ला यकीन कर ले। आज कइसे पागल कइसे हरकत करत हे बस। हमेशा तो बहुत से अच्छे से बात करे, लेकिन आज का होगे, अइसे करत हे बस। अइसे का कमी होगे राजा मोर प्यार में, जे तैं मोर साथ अइसे करत हे बस? अइसे का गलती होगे राजा मोर साथ, जे तैं अइसे बदलात हे बस? का बोलेस? गलती तोर से? अरे खुशबू, गलती तोर से नहीं पागल, गलती तो मोर से। तोर जैसे लड़की से प्यार। गलती तोर से नहीं, गलती तो मोर से, मोर से। कि मैं तोर जैसे लड़की ला अपन दिल देंव, अपन दिल। बोलथस कि गलती तोर से है। तो का बोलेस? प्यार में कमी। अरे खुशबू, तोर प्यार में कमी नहीं रहिगे रे पागल, कमी तो मोर प्यार में रहिगे, मोर प्यार में। अरे तुम्हर जैसे अमीर आदमी मन ना, हमर जैसे गरीब आदमी के मया ला खिलौना समझथो, खिलौना। अरे जैसे कोई छोटे से बच्चा ला कोई खिलौना बाजार में पसंद आ जाथे ना, खिलौना ला खरीदथे अउ जी भर खिलौना ला खेलथे। जब जी भर जाथे ना, खिलौना तोड़ के फेंक देथे। तो प्यार के साथ करत हस, प्यार का समझे हस? ये तो झूठ मूठ के मगरमच्छ जैसे तो राजा पिघल नहीं करके। अरे मेरी जान, ये राजा तो झूठ मूठ के मगरमच्छ जैसे ना पिघलने वाला नहीं है। और हाँ, अब तैं हमर से दूर जाना चाहत हस ना, तो जा, ये राजा आज अपन प्रेम के डोरी से तोला बिल्कुल आजाद करथे। मगर हमेशा जिंदगी में एक बात याद रखबे खुशबू, आज के बाद ये राजा तोर लिए हमेशा हमेशा के लिए मर गे, अउ तैं मोर लिए हमेशा हमेशा के लिए मर गे। अउ भूल जाबे कि तैं कोनो राजा नाम के लड़के से प्यार करे हस, अउ मैं भी भूल जाहूँ कि मैं कोनो खुशबू नाम के लड़की से प्यार करे हूँ। मैं तोला छोड़ के हमेशा हमेशा जात हूँ यहाँ से। लेकिन मोर प्यार के नहीं मन, मोर मन, मोर मन, मोर मन। मोर जिंदगी भर ये सपना। अरे, मोला यार, मोर दिमाग खराब हे, वैसे भी टेंशन मत ले, समझे? वैसे तैं कोन हस, मोला लेके कहाँ जात हस? अबे, चाहे मैं ओला मारों, चाहे गाड़ दों जिंदा, तोला का हे ओकर से? मैं ओतका दिन ले गाना गाए त बने लागिस। होतस कमारे, पहले नीचे उतार पहले मोला। सोचो, एकर मजनू, एकर आशिक, एकर दीवाना, एकर चाहने वाला कहाँ करके हमर दूनों झन के बीच के बात ला छुप छुप के सुनत रहिस ना, हमर दूनों झन के बीच के बात ला छुप छुप के देखत रहिस। ओ देख, आज तक खुशबू के आंख में कभू आंसू नहीं रहिस, मगर सिर्फ तोर वजह से देख, आज ओकर आंख में आंसू हे। चल ध्यान से, ध्यान से देख एला, एकर कारण सिर्फ तैं हरस, सिर्फ तैं। हाँ, सिर्फ तैं। मैं छुए तक नहीं हूँ। अबे ओए पागल। माँ कसम, तेरी कसम। ओए! तोला मोर कसम खा के जरूरत नहीं। अरे दिल जान से प्यार करे वाले खुशबू आज मोर से दूर जाए बर तैयार हो गे। अरे बेइंतहा प्यार करे खुशबू आज मोर से जुदा हो गे। अब सोच कि तैं कुछ कर भी नहीं करके, तेकर कारण सिर्फ तैं हरस, सिर्फ तैं। यहाँ से चले जा। मैं कुछ नहीं करे हूँ। कौन से एंगल से रिश्ता बना सकता है? मैं तो छोटू नजर आता तोला। देख, आज ना खुशबू की वजह से मोर बहुत ज्यादा दिमाग खराब हे। अगर तैं एकर रबे नहीं, ओकर गुस्सा ना तोर ऊपर उतर सकथे, समझे? चल यहाँ से। का खराब हे? दिमाग। मोर दिमाग खराब हे। चल आबो, एक एक पौवा पी के। यार, ना दे। ये पौवा के नाम मत ले, समझे? मैं दारू से सख्त नफरत करता हूँ। पीबे तन भुला थोड़े जाबे। मैं दारू वारू कुछ नहीं पीऊँ, समझे? देख, ये साले इसने हम समझे नहीं। एला प्यार से समझा के देखता हूँ, का करो, मजबूरी हे, खेदना। देख, हाँ। मोर बात ला समझे के कोशिश कर यार। हाँ, हाँ। ठीक है? चल। देख, मैं तोर प्यार से भाई बोलत हूँ। हाँ। मैं तोर प्यार से हाथ जोड़त हूँ। मुँह जोड़त हूँ। देख, मैं तोला भाई बोले हूँ। हाँ। मैं तोर हाथ जोड़त हूँ। चल, यहाँ तक मैं तोर पैर पड़त भाई, यहाँ से चले जा यार। कतका जाना है जी? प्यार से समझा तो तोर बात ना समझ नहीं है। वहाँ पर दादा कतका जाना है तुम? इंसान मन सही कथे कि लात के भूत कभू बात से नहीं माने, और ये लाते के भूत एला अब लात देल लागे। देख, तोला लास्ट और अंतिम बार बोलत हूँ, यहाँ से जाना है तो जा, नहीं तो आज इतना मरई मारहूँ, इतना मरई मारहूँ नहीं, आईना के पास जाबे ना, अपन शकल पहचान नहीं पाबे। समझे? चल जा यहाँ से। ए! उंगली नीचे करके बात कर। पंगा नहीं लेना। ओए, आवाज नीचे। कंट्रोल उदय, कंट्रोल। पंगा बस मत लेना। का कर बे? मिट्टी में मिला दूंगा। अरे जा, जा। तोर जैसे बहुत इंसान देखे हूँ मैं। मर्द, मर्द, मर्द। ले! झापड़ दूँ नी, जतका मर्दानगी ना, सब एक एक घाम बाहर आ जाए। चुपचाप जा बोलो ना यहाँ से। तेरे नाम का कुत्ता पालूं? अच्छा, जा पाल ले, सुबह शाम राजा, राजा जपत रहे, समझे? भाषणों को नहीं आता, वो भौंकने को चला आया बे। अरे, तोर जैसे ना बहुत देखे हूँ मैं। मांस दम है तो रोक ले। एक लात दूँ नी, जतका मांस मांस करत हस, सबो मांस बाहर निकल जाई, समझे? चल जा यहाँ से। कातिया। अबे, कौन कातिया? कैसा कातिया? ये 2.5 किलो का हाथ जब पड़ेगा ना, अरे जा, जा। उठता नहीं बेटा, सीधा ऊपर उड़ जाता है। अबे ओए, अपन 2.5 किलो का हाथ ला ना, अपन पास रख। अगर मोर से लड़बे ना, तो 2.5 किलो का हाथ ला उखाड़ के फेंक दूँ, कुछ काम नहीं है, समझे? चल। दूध मांगोगे तो खीर देंगे। अच्छा। साले खुशबू मांगोगे तो ठाड़े ठाड़ चीर देंगे। ओए, मोर बात ला कान खोल के सुन ले, मोला खुशबू चाहिए भी नहीं। जा, रख। आ गया मेरे मौत का तमाशा देखने। ए राजा, हाँ बोल। महू अपन दाई के दूध पिए हँव रे। तो मैं का करूँ? अगर तैं भी एक बाप के औलाद हस ले, तो चल आज इही कर दूधी हाथ हो जाए। अच्छा, ये राजा साथ लड़ना चाहता है। अगर तैं जीत गे ना राजा, अच्छा। ते खुशबू ला अपुर रखेगा। ये तो बहुत अच्छी बात है। अगर मैं जीत गया ना, अच्छा। ते खुशबू ला तोला राखे लागही। ओए, खड़े खड़े सपना देखना छोड़ दे। और हाँ, मोला अतना पता है कि आज तैं मोर हाथ से मार खाने वाला हस, मतलब तैं हारने वाला हस। एकर मतलब साफ साफ है कि खुशबू ला तैं रखने वाला, समझे? साले इतना कुछ नहीं कुचरूंगा तेरे को। कसम है माँ भवानी के, आज मैं तेरे को इधर जिंदा कर दूं। ए, चाहे कसम माँ भवानी की खा ले या फिर दुर्गा माता की खा ले, मगर आज तोला ये राजा के हाथ से ना कोनो नहीं बचा सके, समझे? तैयार हो? तैयार हो क्या? बजा रे मनीष। तुरते राजा कांदा ल धरिस। का बोलत रहेस? मर, पंगा मत। नास, तुम है तो। आज के बाद राजा से ना पंगा मत लेबे, समझ? ए दाई, ए दादा, नी सकंव दाई। इतना मार खा के बावजूद कैसे पागल जैसे हंसस? का बात के करे तोर? मैं छूटेगा नहीं। ओए, का बात के करे रे तोला? अजय, ते अपन साथ तो सन खेलन जी। मैं कोई छोटे से बच्चा हूँ जो तोर साथ खेले बर आए हूँ? काबर फोकट फोकट बात पे नानचक गिद्दी। अरे तोला कतना प्यार से समझाएंव, समझ में नहीं। अगर चलते रहते ना, अतका मार नहीं खाए थे। अरे, त मोर कत्तुल काबर जाता रे, मोरे वहाँ। ले, धर ले। ओए, ओती काबर गेस? एक बात बता, एती आ। फिर नहीं मारबे, हैं? हाँ बाबा, नहीं मारों यार। नहीं मारबे त आ जाहूँ भाई इसमें। अच्छा, मैं तोला प्यार से पूछत हूँ, सीधा सीधा एक सवाल के जवाब देबे ते। तहीं हरस ना, जो खुशबू ला घर से कॉलेज और कॉलेज से घर लानत रहे? या, नहीं थारो बठवा सर। चुप! बठवा कथस। धक्का से मार ऊंचा से। सुन, तैं लेगत रहेस ना, आज के बाद खुशबू ला बना ले अपन मेहरारू और सब घुमावत रबे, फिरावत रबे। मैं तो चल अपने घर। Good bye. बिहने कन चाहा वाहा पी के नहीं जाते हो? वे डरपोक। किसको डरपोक बोला? रति त इतना छरे छरे रहते हो ना। भागत तेला कतक मार डारबे का, एक कन तो मारे हो, ज्यादा तो नहीं। डर्रा गे रे। अबे पीठ पीछे कुछ मत बोल, समझे? अगर हिम्मत वाला रहते ना, तो नहीं भागते। काबर डर्रा खुसरथस ओती बे? कोन डर्रा खुसरथे? भाग रे साले तो। ए! सुन ले, अगर होकर जाहूँ नी, जहाँ तक भागो, वहाँ तक कुदा कुदा के मार, समझे? मैं बता दी करा, ही करा। हिम्मत है दारी का। रुक बे। अगर सचमुच हिम्मत वाला ना, वही कर, रुक। का हो गे रे? छोटू, ए छोटू। मैं काली के मर गे हूँ भाई। एक बात बता, ये संसार में कते मुर्दा बात करथे रे? मोर आत्मा भटकत भाई, उही गोठियात होही, नाचा देख के जाहूँ कहत होही। अरे आज तक ये संसार में कोई लाश ला मैं बात करत नहीं देखे हूँ, समझे? त ले बता, मैं मर गे हूँ कथों त मोर सन गोठियाबे त नहीं गोठियाबे? अरे तोला कतना प्यार से समझाएंव, तोर हाथ जोड़ेंव, तोर प्यार से भाई बोलेंव, यहाँ तक तोर पैर पड़ेंव, लेकिन ते मोर बात ला एक बार में समझ नहीं पाएस ना। अब ते मार खाना चाहत हस तो सुन, आज तोला अतना मारे मारहूँ, अतना मारे मारहूँ, जब रात में सोबे ना, तो जब सपना में ये राजा के शकल ला याद करबे, समझे? अब तो अतना घिरला घिरला मारहूँ नहीं, हमेशा याद रखबे। अबे डर रहा है मत। सुन, और आज के बाद भगवान से सिर्फ एक ही दुआ करबे कि तोर और मोर मुलाकात दोबारा झन होय। अगर दोबारा मोर नजर के सामने से आए ना, जिंदा धरती में गाड़ दूँ सब। बिन तेरे जी अधूरी है। मार मार के गोड़ हाथ ला सोझिया दे। ये खुशबू फांसी पे। काबर भ्रष्ट हो गे कि काकरो सन भ्रष्ट हो गे। बता नोनी, क्योंकि टाइगर अभी जिंदा है। भले मार के मारे अंदर हो गे। तोला का चाहिए नोनी, बता, बता, बता। कुछ नहीं चाहिए, मोला सिर्फ राजा चाहिए, राजा, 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 राजा। बजा दिस मोर बैंड बाजा। बैंड बाल्टी नहीं पीटे, ततका मोला पीट दे। ओकर पीटे में बैंड, में बैंड हो गे। तुमन हाथ हो, मोर मार के मारे थूकू तक नहीं लिलात। ए टूरी का पीरा खात हे, ओकर ले ज्यादा मैं पीरा खात हूँ। ए टूरी ल पहली मी हो दूँ, तइसे लागथे। बने हे रे खुशबू, बने हे रे, तुम्हार प्यार अमर रहे। तुमन प्यार करो अउ मैं फटक ले मार खाओ। अतका मार तो साले काकरो भारी परदा ल कूदबे ते नहीं मिले। मेरे नहीं कूदे होता तब मार। मैं नहीं रहा दादा। नहीं रोक, रुक जा ना। मैं नहीं रहा। मोला छोड़ के मत जा ना, रुक जा। मोर जांग ला मत धर, अब्बा गुदगुदी लागथे। एती ला तमा धर, 1000 वोल्ट के करंट हे तन। नहीं, नहीं, मैं तुहर नाचा बाजा में नहीं रहूं दादा। मोला छोड़ छोड़ के मत जाना। मैं जावत तोला छोड़ के दे। हाँ, मत जा। मैं जावत हूँ। कहाँ जाबे का? अब मैं जाहूँ सीधा राजिम कुंड, भुवनेश्वर धाम, त्रिवेणी संगम। का बा? नंगा बाबा बने। का बर जाबे का? ले का हुआँ दंग दंग राख वाख ल चुपार के सुते रहूँ। भुसड़ी चाबा, जे कला नी चाबना हे, ते कला चाब दिया हूँ चाबा। अब मैं तोला छोड़ के जात हूँ नोनी। नहीं रंगो, मत जाना। मैं तो आय, आय, आय। नीचे ला देख ना। उठ ना रंगो। लुका ले तोर। काला लुका भैया, शरीर देखा डारिथे। ए टूरी त मोला नांगच बाबा बनही तइसे लागथे। माचिस का रे, को कर रे। माँ कसम, आज ये मोर लेगिस ल नी पहिर रहतेंव नी, मोर तो सिया बलरामचंद्र की। तेला का बात नी। मोला छोड़। तोप दे। अउ तोप दे। तो रात दिन के झिके में इसने हो जाओ। काबर तीर चला रहे? त मोला छोड़ के काबर जात हे बा? ले नी जावय। हाँ। ले उठ, उठ। हाथ ला दे। उठ, उठ, उठ। ए दई माँ। ए दई कर हो दी का रे। गोठिया से डर्रा जाए के ले टूरी हरे। ले चलो, पुष्पराज झुकेगा नहीं साला। ले उठ। अब कइसे करबो? अब तैं कुछ बता ना। ये बुआ। ले चल। मैं नहीं लेगों दादा। तब कहूँ दादा कर पेट के लइका चमक गे रिहिस। कइसे करबो रे खुशबू? घर तन जाबो त घर तन गारी खाबो। डोकरी दई डोकरा बबा ल हमन नइ बचाए रे। चले बेग ला धर नोनी ला कोई तन खाबो कमाए जाबो रे। चल उत्तर प्रदेश तन ईंटा बनाए जाबो चल। हाँ। नीचे। अब नीचे आ रे। मोला ईंटा बनानी हे, मैं नीचे। ईंटा बनानी हे? नहीं ना। प्यार करे ला जाते। नहीं, नहीं। दादा ह पोसही उहाँ लेके दरार जाहूँ मैं तो रे। मिहिच माटी ल खनहूँ, मिहिच साँचा म बनहूँ, मिहिच खपलहूँ। कल एक दिन मिहिच खपला जाहूँ। कइसे करों भगवान, तिही मोला कुछ रास्ता देखा। आंसू ह कम निकलत रे, मैं ठका तब भाग। ए दे नोनी, ए दे घर आ गे रे। इधर घर आ गए। हाँ। माँ। ते ह ना, चुप्पे रहे, मत रोए। डोकरी दाई कहीं पूछही ना त मत बताबे। कैसे? डोकरी दाई आही नी, ऐसे कोंघरती, कोंघरती, ऐसे, ऐसे, ऐसे मत रही। तोर पेट ला देख के मोर मर्डर कर दिही। ठीक है? ए खुशबू, तोला रोवो के राहत ले टेंशन लेके जरूरत नहीं है। वो लड़का तोला छोड़ के गए ना, एक दिन उल्टा पाँव ओला वापस नहीं लानहूँ ते मोर नाम बदल देबे। ते कोनो बड़ भारी गलती नहीं करे हस खुशबू। प्यार करे हस, कोनो पाप तो नहीं करे हस। नहीं। तू बैठ बेबी, तू बैठ। ए डोकरी दाई, आ न वो, इहाँ पूरा रोह पाओगे वो, आ दाई। कैसे करूँ शादी? हेलो। आ ना वो। रंग रसिया मोर जोड़ीदार। आजा, आजा, ए मन। बेटा, आहू, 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 आहू। ये काय हो? काय? तुला तो नेट साड़ी कथे गा। नेट साड़ी? हाँ। यही में टूरा मन सेट हो सकत। नहीं, नहीं। ये लुगरा कि उघरा है रे? लुगरा, ये फैशन के जमाना ये दे। शहर से हमर सर मन मीटिंग बुला रहे तो गे रहे इसमें पहले। ऐसे का? तो मस्त मस्त कपड़ा पहिनत हस। हाँ हो। अच्छा सुन ना। ओए। नोनी कहाँ है खुशबू? नोनी हा पोनी हो गए। का? आज तो ओकर रिजल्ट आने वाला रहिस का? भ्रष्ट हो गए। कैसे? जब ले खुशबू कॉलेज के रिजल्ट सुने ना, हाँ। ना काको सन हुका, काको सन भूका, कोन जनी कहींच नहीं गोठिया तो का भूत धरे का परे, का कोन का कामा नहीं, का मैं नहीं जाना खुशबू ना। अंडरस्टैंड? अंडा ल खाओ, पानी पी। खराब। नोनी, खुशबू, फिर रोथस का वो? का हो गे बेटी, कोनो कुछ कहिस तोला? हाँ। कोन हे काय कहिस तोला, बता तो। बता ना। सुनत हस माँ? हाँ। रोंगो मोला अब्बड़ मारिस हे माँ। ये मारे। एला पूजो रे भैया, एला। मोर लइका ला आज तक मैं चिल्ला के नहीं गोठियाए हूँ, अउ तोर अतका पावर बढ़ गे, ओकर ऊपर हाथ उठावे हे। काबर रोथे नोनी ह? हैं? काबर रोथे बता तो। ते शॉर्टकट में नानी बनने वाली हस। बाहर निकल तो। हाँ, माँ। रोंगो बोलत हे माँ। हाँ। रोंगो बोलत हे, सच हे माँ। हराम जादा। अच्छा नाम कमा के आए इसको। और मान मर्यादा, मोर इज्जत सब ला मिट्टी में लगा दे। मैं तो जैसा औलाद में तो मर गया। माँ, मोला मोला माफ कर देना, वो मोर से बड़ गलती हो गे माँ। मोर पर गुस्सा मत होना माँ, मोला माफ कर देना। तोला माफ कर दंव? का सही हे, का गलत हे, इतना भी तोर पास ज्ञान नहीं हे, तो इतना पढ़ाई लिखाई करके का फायदा? चुप बेटी। मैं चुप करा से मोला गाई देते, मैं तुम्हारो कहीं करे। तैं जो गलती करे हस ना, ओकर बाद मोर घर में तोर लिए कोई जगह नहीं हे। ठीक हे, मोर नजर से दूर हो जा। अरे जा, मैं तो ऐसे नहीं मानस। आइंदा लौट के मत आबे मोर घर में। रोबो भैया। काय भौजी? भौजी नोनी। मोला निकालत भरे थे, मैं नहीं जांव। ओ पाय गाना बनैया मन सही बना हे। मैं तो भर दारों का। यही करके तो नहीं। तू बना रहा है। एक झन बर रोथस टूरी, एक झन डउका बर रोथस, तोला शरम नहीं लागे? चल बरोरी में चल, डउका के नहीं लगा दूं, चल। देख नोनी, ये दुनिया बहुत बड़ा हे रे, कोई कर जी खा लेबे, हैं? देख नोनी, पाँव रही त पनही के दुकाल नहीं हे रे। ठीक हे माँ, ठीक हे माँ, मोला घर से निकाला, ठीक हे, मैं चले जात हूँ। अब ककरो ला बोझ बनना नहीं चाहूँ माँ। तो जा ना, रो रो के कोन ला बतात हस तैं? रहूँ, तुम सुख शांति से रहो। ठीक हे माँ, मैं चले जात हूँ। जय सजन। मुझे फंसा दिया। जिंदगी क्या हो। सबसे हम अकेले। जिंदगी की सबसे हम अकेले हैं। एक तरफ तन्हा है, जो गम का मेले हैं। आईने के दो टुकड़े करके हमने देखे। मैं काय करंव, मोर तो कुछ समझ में नहीं आथे। ये लड़की आज इतना बड़ी गलती कर डारिस, एला मैं माफ करके अपन घर में रख लेथंव, तो मैं दुनिया ला का जवाब दूं? ये समाज में बिरादरी ला मैं काय मुंह दिखाऊं? और अगर गुस्सा गुस्सा में मार पीट के घर से बेदखल कर देथंव, जाके कहीं आत्महत्या कर ले, बाद में मोरे नुकसान होही, मैं का करूं? तेकर ले जो भी होही देख लूंगी, पर लइका कर ले मैं नहीं देख सकूं। ये खुशबू, आ बेटी, मैं छोड़ के ना जा रही हूँ। ये बंधन। मेरे नन्हे भूल न जाना, अपना फर्ज निभाना, मेरे का? माँ, ये तो कैसे करत रहिस माँ? काय करबो दई, सरी बदनामी ला तो कमाए हँव। अब भुगतबो हम जिंदगी भर। अपन के बेटी ले कोई इसे मार के पीट के भेजथे का खुश? मोर लइका कहाँ करलई होही के हो तो मोला कुत्ती कहाथे। हमन तो कुत्ती आन, अउ तोर पापा हा कुत्ता हे। अब मैं बिलाई पिला। का तो टूरा के सेती एको दिन साथ में मर जाबो। मैं ज्यादा खाता, चोटी मुसवा मन बने लागथे। ल नी धमकाव दई, ओकर पापा आके पूछी, सब काय मोंगरा के, मैं का जवाब ला दूँ? तोर भोंगरा करही मोंगरा। तेकर ले टूरा में पटाथों दई। मैं नी रहँव ए घर में मार खाए बर। सुन लगा। मैं वहाँ तिहाँ जात हँव। कहाँ? वहाँ गिरौदपुरी जात हँव। मत जाना टूरा ओतका दुरिहा। मैं जावत हँव। मत जाना गुड्डू। अब मैं नी रहँव, इहाँ नी रहँव, जैतखाम में चढ़हूँ, चढ़ के पाँच में कूदहूँ। काबर मरबे गा? मैं जावत हँव। नहीं जाना। ये बाबू। काय बेटी? मोला बेटा। कहीं भी कहा चुपचाप सुन लूँ। तोर बर ना काय लाने हँव जानथस? प्लेन, गोवा, राम, ये लाने हँव? का? शोले, शोले। हाँ। ये। चल गा, अपन के लिटिल लिटिल बना चल। ठग देंव मैं तो। ठग दे। मैं जानत हँव ठगिस। सुन ना बेटा, बहुत मजाक हो गे रे। ओए। देख तो गा, लइका ह गलती कर डरिस हे। कइसे करूँ भाई? घर के लइका मार के थोड़ी फेंक दूँ का, बता तो। सही बात हे। लइका जांग में हाग दिही, जांग ला काट के थोड़ी फेंक दे। लइका तो मैं लइका बुद्धि से। कुछ उपाय ला बता, समस्या। अगर बबा के मार से बचना हे ना, हाँ। तो एक उपाय करथन। का? दू झन आदमी ल भेजत हँव ट्रांसफार्मर तनी। हाँ। डंडा फेंक के गियोल दिही, तहन सब ए लाइन बंद हो जाही। गऊ। तहन लाइन बोलो, तहन चुप्पे चुप्पे खुशबू खोली म जहूँ, ओकर पेट के लइका ला निकाल के। हाँ। ओकरा नहीं बोल रहे, मोर लइका हे कहीं। ते दंत झन गोठिया दे, हमला डर लागत हे। चल ले, मोर पेट में भर दे। ते कइसे करबे तहन? नी सकूं त ऑपरेशन नहीं हो। मजाक से जाते टूरा। कहीं उपाय ला बताही का? और तो बहुत नाटक रथे डोकरी, तेकर ले मैं मोर बबा कर फोन लगा। ले लगा जल्दी। ते नंबर हे वो? जियो। जियो मरो। खत, खुचुड़, खुचुड़, खत। खत, खत। हेलो। हेलो। बोनस जी। अरे आना। हाँ? टेसन, टेसन लेगे बर। या बिल मारे है। अरे तोर माँ बाबा बोलत बाबा। टेसन में मोर रात ले ठेसा जाए ते डोकरा बने होतिस। हैं? उही कहे यार, मैं तुरंत आ, ठीक है। चल, ठीक है, आवत हूँ। हाँ, हाँ। गाड़ी दे दे भाई। गाड़ी दे दे भाई। बेंदरा के खाले। हाथ ले। हमर बबा कर एको कन अक्कल नहीं है का? फेर कहाँ गे तुम? अतका दिन ले गाँव ले आए त मोर पाँव नी परस का? हाँ? मैं पर हूँ। कोन गाँव गे रिहिसे? मैं गे रहेंव। जे गाँव जाथे ते पाँव परथे। उहीच ले पाँव परे लागी। झुकेगा नहीं साला। पुष्पराज के बड़े दाई। का पिक्चर देख रहे, सब बढ़िया। बाबा, चल, सबके तबियत खराब है, तोला तुरंत घर बलात हे। का हो गे तुम? डोकी देख तबियत खराब है, डोकी देख मलेरिया हो गे। हाँ। तो छोटे टूरी लवेरिया। ये बोला कर। चल तो। चल जाबो, चल। ये कर रे रा, मैं डोकी देख पानी धर के पला भेजत हूँ। इतना आदर सम्मान। का दिन ले आए त एक लोटा पानी नहीं दी का? ए डोकरी दाई। काय? चल ना वो। हाँ गा। तोर भाई ससुर तो आ गे। बुलाथे करे। लोटा में पानी धर के बलात चल। हाँ, जात हूँ दई, हाँ। पाँव परत हूँ जी। हाँ, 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 खुशी रह, खुशी रह, खुशी। कब आएगा? हाँ? इतना आ गया टुआ। पानी नहीं है, अब कंट्रोल ही चला, पानी को पानी। सब बढ़िया, बढ़िया। सब बढ़िया, बढ़िया बाबा। तैं कैसे करत हस टुरा? काय बढ़िया, बढ़िया कहा था सही? हाथ है ऊपर को करे हम मारे। जब से शहर गे हस एक बार भी फोन पूछे समय लग जियत हन कि मर गे के? लक्ष्मी। ओ, मोबाइल सेप्टिक में गिर गे रिहिसे, पैसा देख। सेप्टिक में गिर गे रिहिसे? तो तुरंत ऐसे निकाल के चाट नहीं दे जाते का? मोबाइल अभी गिरे नहीं रहती, सोच का उसका मोबाइल का आता। समझा तक, जब हमन बात करत हन दूनों झन। ये दाई, ते कहाँ सुते रहे? ये काका लंबा लंबा बाल हे दाई, हे? पागल हो गए। क्या पागल हो गया? सुते रहे, हमन काकर सन सुते रहे। हाँ, बता, बता, काकर सन सुते रहे, हे? चुपचाप रह। वो भाई डोकरा हाथ का दिन में आता। चल वो हम सुतबो अब। वहाँ से पागल हो गए मन, हाँ। काय? का हो गया? जब हमन बात करत हन, तोला का जरूरत हे बात बड़ दिन ले गाँव ले आए ना, भीतरी में गोठियाहूँ मोर कन मत। ओहो, ऐसे का? खेत खार अउ पंचायत नहीं, सब बढ़िया बढ़िया नहीं कहा तो। ओतका दिन बाद घर में आए तो लइका मन बने हे का कहिके पहली पूछती सही, तोला तो पंचायत के चिंता रथे। मैं कहीं ला नहीं जाऊँ तो रोगो ला पूछ। फिर मोर तन बात आ गई। फिर का लड़ाई झगड़ा हो गया? मोर सब लास्ट बार मोर मुखा दर्शन कर ले रहा, काबर ये डोकरा मोला पूजिस, अउ जेकर इच्छा होई ते मोर करा आके पंचामृत भी पिया सकथो। तो कंजी हूँ, हूँ, इत्या। रोंगो? है? का हो गया? बात कहींच नहीं होएगा। हाँ, हाँ। बात कहींच नहीं होए। अब कहींच नहीं होए, तेरे कला बात। हाँ? अरे, देख बाबा, मैं सही बात ला बताथों ना, मैं लेड़गा हे, कोंदा हे कि मोला गारी देथे। तो लगा दो। त सुनबे? अरे, हाँ, सुनाबे। ते शॉर्टकट में नाना बनने वाला हस का? बात समाज को बात करता था। गोवर्धन दाऊ के सामने जब तोला घर ला सौंप के करे, देखा तेरा मोला घर ला सौंप के करे? हाँ। ओतका दिन ले ते का हमारा ना? मोर से जुबान लड़ाबे। ते मोर से जुबान लड़ाबे। ते चल मोर हिसाब बात कर चल। तोला हिसाब। आज के बाद ये घर में एक पल नहीं रहने वाला। और पूरा जतका कमाओ, जतका कमाई ले, पूरा चक्रवृद्धि ब्याज, मूलधन, पूरा जोड़ के सब लग दे। और जैसे ना गलत इसने खेद रहे हैं, तोला मालूम नहीं है का? गराज के चाबी अउ गोवर्धन दाऊ के मारे आज तक कोई नहीं भूल पाए। मोर से हिसाब ले बेटा, मोर से। ये धरे ते काय छोटू? छोटू के बड़ू अभी तोला पता चल जाही, समझ गे। अउ का का होय सब ला बताए लगे, नहीं जानत हस तें, खल्ली उतार के रख दे। तोला हिसाब से का का होय हे बता दे, बता दे। पगला नहीं तो। ये पिरावथे वो, पिरावथे। मुसरी चाबथे। बहुत बताथे मोर करा। मुसरी चाबथे वो। मस्त मस्त मिठाई लाने हो बाबा। गऊ। पाँच छह पाकिट ला खाया। हाँ। का कलाकंद, का रसमलाई, का दुमलाई, का चमचम। अउ तीन ठन बाँचे। कहाँ गे बाकी मिठाई ह? वो सब ला मैं खा दे हूँ, कोन ला दूहूँ कहा थी जा तो। अब चल बता तो मोर। अरे बाहर तो निकलो रे। मोला दे ना मिठाई ला। तो टॉफी वाला दे रे होती जा। लइका ल बिगाड़े में तहूँ शामिल, तहूँ चल। चलो, साथ। बने लागिस। चुप। आ गया प्रभु। तुमन ल नहीं पूछो, दोनों झन के तुहर बहाना हे नाटक हे, समझ गे? खुशबू ल बला के ला, खुशबू ल नहीं तन जाना सकते हैं। बनी जाबे, बिकट होत मारत हे, ईच कर हो देबे। हमन तो नहीं अंते हो दारी कस लागी। ते जा अउ रोवत रोवत जाबे, तहन नहीं मारे डोकरा ही। मैं रो लागत हे। ए खुशबू, बाहर निकल रे। अपन वो कहाँ पर है तू? का आशीर्वाद? हैं? का आशीर्वाद? सरी हो गे तात हस, बने करे 3.5 किलो गुड्डू आय, तिसने आशीर्वाद दे। ये चुप चाप रहा। का ये सुनत के सही बात हे, सही बात हे। पापा। कहाँ निकरे रे तोर लिए, कहाँ निकरे? जो एक लात दे हैं। ओतका चिंता रहिस त लइका ल छोड़ के काबर गे रहेस तें? का के डरवा तो समझ में आई, लइका के चिंता फिकर हो। ते चुप चाप रह, समझ गे तब। चुप चाप रह। काबर गोठे रे डोकरी देख बेचारा, बेचारा सकल ल देख एकदम उतर गे संसो फिकर में। एला त मर जाना चाहिए। हाँ, तो मरना खोजत हो सामान मन के। अरे मोर गांव कितना मान सम्मान इज्जत हे, ओकर का होई वो? ओकर का होई वो? धनिया मुँह आ गयो। तीन चार तो जानता सेतिया को। चल खुशबू जा बचा। ये कहाँ जात? कहाँ जात हे मैं? हाँ? ए मन बहिर जात होई। चल। मैं मोर लइका के कलई ल देखे नहीं सकों, मैं अस्पताल लेके जात हों नोनी ला। ओकर कलई ल देखे नहीं सकत। जा ओकर बलदा तिही हो देबे जा। हमेशा मजाक सोचथे रे। चलो ले गोला जतर खतर को जाओ। कौन ही? देख बाबा, इसने झगड़ा लड़ाई होत रहा, उतनी बने। हाँ। हमन लड़की पक्ष वालन अउ लइका के भविष्य बनाना हे। देख बाबा, जे खांधा सीधा रथे ना, रट ले टूटथे, नौथे ते नहीं टूटे कथे गा। अच्छा। मैं जात हों राजा घर, समझा बुझा के लानहूँ अउ रातों रात लड़की ला सब गाँव वाला मन पूछी ना, ते कुछु मत बताबे। मैं नहीं बताऊँ। तो रायपुर गे रहेंव कबे, मैं समझा दूँ गाँव वाला मन ला। बबा त रायपुर गे रहिस हे, अब ए टूरी ह ना नाचा देखे बर गिस, रात भर देखिस, हमन तो डोकी दई सन नी गे रहेन, हमन तो डोकी दई सन दुनों झन सुते रहेन। तब हाँ, हाँ। हंस मत, घर में नहीं सुतबो, डोकरा नहीं तो। हाँ। बुरी नजर वाले। हमन डोकरी सन घर में रहेन, अउ ये टूरी नाचा देखे ल गिस, 5 बजे तहन ओकर घर में खुश। अरे, ओला त मारे हों त रे, ओला लहूं कस। मारे हस ती पाक तो बदला लेत हे ना। अच्छा, ते लहूं कहात हस। मैं दुनों झन ला जात हों लाने बर। तो मैं घर में रहूं? ते घर में रह। जल्दी आबे। ठीक है। हाँ, हाँ। चल, ठीक है, आओ। नइ दिखे, डोकरा तइसे लाग। पाँव परत गा सियनहा। कोन हस रे? मोर धोती ल पुदक दे। मेरा दिमाग खराब, तेरा सब पुदक दूं। वाह। कोन हस रे ते? नाम हे रंगो, तोर टूरा करे बर हम पंगो। त मुही ल हुदरबे रे। हुदरों नहीं, मैं सीधा कोचक देथों। कहाँ है तेरा लड़का? बास रे गुस्सा। राजा से बात करना है मत। राजा से बात करना है, तेरे से बात करना है। ओए, मैं चाकू खान को तेरे लड़का को इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा, तेरे घर के अंदर में कुरिया में भीतरी में घुस के मारूंगा। ओ का टीवी देखत बेटा, टीवी भीतरी में। टीवी देख रहा है। ये अच्छा, ये लड़का। मत मार बे दादा, एक दिन बने मारे रे दादा। मैं ह तोला काबर मारहूं यार, कैसे पागल टाइप से बात हाँ सर। How are you? बने बने। पूछथस घला का जवाब तीछा देथस यार। आजकल कॉलेज वाले तो नहीं दिखे था सर, बठवा सर। अरे मैं कोई सर वर नहीं हूँ, समझे? और कॉलेज की बात करें तो सुन, हाँ। देख मोर कॉलेज के एग्जाम जो खतम हो गए है, हाँ। और मोर पूरा पढ़ाई कंप्लीट हो चुके है। पता है, पूरा यूनिवर्सिटी में टॉप करे हूँ मैं। ऐसे का? बढ़िया, बधाई हो भाई। Thank you, thank you यार। सही बात भाई। सही मोला नहीं जानस? नहीं जानो यार। सही में नहीं जानस? हाँ। कस रे, मेरे को चिंते हो रे। एक बात बताओ, तोला ना आज अपन घर में पहली बार देखत हूँ, समझे? ते कोन अस मैं नहीं जानों। सही में नहीं चिंते। ते पहली बार आस नहीं मोर घर में। हाँ। हाँ, तो नहीं जानों। मोला त लागथे मारे हे तेला भुला गे तइसे लागथे। इसको मेरे को याद दिलाना पड़ेगा। ऐ मेरे वतन के जरा याद करो। ओए, पागल वागल हो गए क्या यार? हमर घर में का ध्वजारोहण करत हे, देशभक्ति गीत गाबे? सही में मोला नहीं जानस। एहू बाबूजी कहाँ चल दिस कथे, पागल यहाँ घर ले निकालतिस, कहाँ कहाँ चले आए हमारे घर में। उस दिन मेरे को क्यों पटका बे? कते दिन में तोला पटके हँव यार, कैसे पागल टाइप से बात करथस ते? चार अक्षर पढ़ के हीरो बनते हो। अरे, ये तो कुछ भी मत बोल दादा। सहारा देव को कुचरते हो। ओए, कबड़ गौठान में साढ़ा दे रोहित के मैं बजरंग बली तो उठा डारूं, कैसे बात करथस यार? उस दिन मेरे को खर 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 क्यों छींका बे? मैं तोला कब छींका हूँ यार? कैसे पागल टाइप से बात करथस यार? खुशबू को जानते हो? ओए, तो दिमाग खराब मत कर, उठा के पटक दूं, मोर घर में आस ना, तो चुपचाप रह। वैसे कौन खुशबू, कैसे खुशबू? जो तूने बदबू किया है उसको। ओए, का बदबू, बदबू लगा है यार? कोई वो फूल हे ते मैं बोला बदबू दी। इधर आ, इधर आ। मैं कौन हूँ मैं? मैं अब ते खुद नहीं जानत, मैं काला जानहूँ? नहीं जानस? जी, अच्छा, याद आ गया। जोर से बोल। रंगो। नोंगो? मेरे को नोंगो बोलता है तू? उसने नहीं कहा जी, रोंगो क्यों कहा? चल पाँव पर बे। तोर जैसे खसबुसाक में नहीं परत। परत, परत। नहीं परत। नहीं परत है ना यार। चल पाँव पर चल। कहते ना मुसीबत में गधा ल बाप बना लागथे यार। चल पाँव पर। ले, ले। मेरे क्यों छुआ बे अशुद्ध प्राणी? बाल ब्रह्मचारी को छूते हो। ते हाथ पाँव पर के जी। सब बाल ब्रह्मचारी। ये कूदत नहीं सब, अंते तंते पढ़ी ते जाने, नहीं जानो। साथ हो की कर बैठी रही मैं बता। अब जान डरे ना, रोंगो हरे तेला। हाँ, रोंगो हरे। चल, अब के बाद बोल, अब के बाद तोला मारो नहीं। हाँ, मारो नहीं। ना पीटो नहीं। पीटो नहीं। ना तोला खर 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 नहीं झींको। खर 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 नहीं झींको। मोला माफ कर दे भाई। मोला माफ कर दे भाई। चल, पाँव पर बे। पाँव पर, मारथस यार। पाँव पर अगर फिर दोबारा गलती किया रे। ये लत नहीं। अब तेरा क्या होगा बे कालिया? अरे, कैसे करथस ते रे? वाह, कैसे हाथ? एला नहीं मारो गा, सियान सामरथ आदमी बेचारा। हाँ। एक हम मर जही। वाह। मैं कोन जानता हूँ? कोन? मैं गोवर्धन दाऊ घर के छोटे कमइया। अच्छा। बड़े कमइया लगे रहे। हाँ। दाऊ जी 5000 तोर पइसा लागत रहिसे। हाँ। 5000 तोर बेटा के पढ़ाई बर अउ मांगे रहिस। मांगत रहे। त दाऊ जी किहिस गा, दसरहा वसरहा आथे, बिचारा मन का खर्चा पानी नइ होय। हाँ। त 1000 पइसा ल दे देबो, तुमन ला दुनों झन ला बाप बेटा ल बला हे गा। मालिक का पइसा ल देबो कहिके बला ल भेजे। हाँ। देख रंगो, जे दिन मोला पइसा के जरूरत रहिस, वो दिन मालिक मोला पइसा नइ दिस। नइ दिस। अब मार मार के बेइज्जत करे घर ले निकाल दिस। हाँ ना बाबा। वाह। अब जे घर में मोर बेइज्जती होय ना रंगो, वो घर में मैं दोबारा नइ जांव बेटा। मालिक ल बता दे, हाँ, पइसा कौड़ी नइ लागे। छोड़ ना, तइहा के बात ला बइहा लेके। मोर बाबूजी बोलतिस ना कि पैसा नहीं चाहिए, मतलब नहीं चाहिए। चल, मोर घर से निकल, चल, आओ। ए, बात ला सुन पहली। कैसे? तोर मालिक तोला एके झन ला भेजे, अउ हमन दूनों झन बाप बेटा हन, हमन दू झन हन, तोला अइसे धरबो नहीं। का करबे? पर मैं एके झन हूँ। हाँ। तुमन दू झन हो। यस। अबे! झुंड में तो सुअर आते हैं, टाइगर हमेशा अकेला आता है। यो, अरे, तोर जैसे टाइगर ना, कतको पिंजरा में धंधा परे। अभी छरे हूँ, तेला भुला गेस। ते मोला याद दिला, मोला याद दिलाथस। हाँ। एक बात ला सोच। हाँ। ते बात ला सोच कि मैं तोला पूरा गांव के सामने, पूरा बस्ती के सामने घिरला घिरला के, कुदा कुदा के। एक बात बताऊं, तोला मारे हूं नहीं। चुप। तोला मारे हूं, तेला पूरा गांव भर के देखे। अउ ते मोला मारेस ना, कुरिया भीतरी मारबे तेला कोन ह देखही? ते मोला मारे त गांव भर के देखे। पूरा गांव भर के देखे हे। सब आदमी कर देखे। हाँ। ओला त कोई भी मार सकथे उसने। अबे तोला घर के अंदर में घुस के मारे हूं तेला। जा, जा। तोला ज्यादा घर के अंदर घुस के मारना मतलब ये होथे मर्द के बच्चा। जा, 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 जा। तोर जैसे मर्द बहुत दिखदा नहीं। चल, चल, चल। तुम लोग क्या पैसा लोगे रे, केकरा घोंस खाने वाले? ए, हम कुछ भी काम तोला का हे? नाली के भूसड़ी हो, नहीं लागे रे। गोबर बेंचा हो, गोबर कीरा हो, हजवाए वाला भूसा। तोर जगह में रहते हो राजा के खून के कॉलर खींच के पैसा लेते हो, लेकिन तुम्हार बाप बेटा खून पूरा पानी हो गए रे। चल जा, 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 जा। नहीं लागे। तुमन मोर दाऊ से डरथो? डरे की बात मत कर, मैं कोनो से नहीं डरूं, समझा? का तो दाऊ शेर हे, त मैं डर रहूं मैं? काबर पैसा बर नहीं जात हो? पैसा दिलाबे? मैं दिलाऊं। पक्का दिलाबे? पक्का दिलाऊं। अउ नहीं दिलास त? नहीं दिलाऊं त खड़े रहूं का ओकरा? वाह, त खड़े रहबे त पैसा दे दी हमर। चलो तुमला दिला तो अभी। तुरंत। नहीं दिलास नहीं, याद हे ना? चल। चल, चलो। ले चल, हाँ। तुमन ले सिने भर्ती में त जाते आदमी। चलो, चलो, चलो। एती जाता। मैं हूँ रोगों का सम्राट। बस रे। वो हमर घर के देख, हमन प्लाट मढ़ाए हन। हाँ, हाँ, बातें हैं। कतका के बने होही, समझ जा। कतका के? 3 लाख के त मंगचे अच्छा बने। बाप रे। हाँ। लाइट मन ला देख हमर। हाँ। ये कहाँ के लाइट हे? कहाँ के? बाबा सरपंच पंचायत के सब ला धर के ला। या। मन का जानो, ये तो या 1 किलोमीटर हाँ, हमर घर हे। ओ देख, ओ गाड़ी ले, काकर हे? काकर हे? मैं ठेका ले हूँ, काकर हे, या। सब। चलो अंदर आओ, अंदर आओ। का हो गे रे? अतका बाबा टाइल्स लगा हे, तुहरे खूंदे बर लगा हे। बाप रे, त टाइल्स ला खूंद देबो, कैसे हो जाही? गंदा हो जाही। अउ ते रोज के आना जाना करथस, त ते अद्धर उड़ात उड़ात जाथस। अरे मैं बजरंग बली ऊपर छत तले कूदत आ जाता। या। गरीब आदमी अपने औकात में रहो, मैं दाऊ जी से परमिशन लेके आ रहा हूँ, तब तक कोठा में पैरा भूसा खाते रहो। ओ, हाँ, ते हमन ला कोठा में समझत हस। खुद कोठा में सुतथों ते। या। बाप रे, इतना बड़ दाऊ का हाथ लगे ओकर नौकर कहीं कोठा में सुते यार। पांच ठो एसी लगवा हे कोठा में, का समझता हस? इंसान मन बर एसी नहीं होते, नौकर बर पांच ठन एसी लगाही। उहाँ तो भूसड़ी चाबत होही। ए, भूसड़ी मन सन हमन इंस्टाग्राम बनात हन। या। ये का जान बेटो, पर नहीं तो। ए बाबा, हाँ, हाँ। तोर समधी मन आ गे हे गा। मतलब समधी मन कहा था, मतलब पूरा बात का बता दे रहे हैं। ना बताबे, भड़का भुड़की में लाना तब आवे हे। ओ, तब बलाना रे अंदर। अंदर बुलाओ। चलो गा दाऊ जी, बलात अंदर में। कैसे? अंदर बलात दाऊ। थोड़ा टाइल्स गंदा हो जाए, खूंदबो ना। नहीं, मैं 5 बजे उठ के पोछा लगा। यो। मैं घर के सक्रिय कार्यकर्ता हूँ। ये तो आ गे गा सियान, हाँ। तोला घर के सियान बना हो ना अभी बर, ते पूछ। अच्छा, ले चल ठीक। मैं सियान हूँ ना। हाँ, हाँ। देखो, लोग लइका के मीटिंग होथे, कोई हंसना नहीं, चुपचाप सुनना है सब, नहीं। मैं अध्यक्ष हूँ ये मीटिंग के, पूरा साहू समाज बसना परिच्छेद रखे। हाँ ना रे, बता ना तमन। इही मन हरे ना? हाँ, हाँ। काबर आव जी? या। बड़ा ढंग के गोठियाथे। अरे, तेहर बलाक नाने हस रे हमन ला रे। देख गा, सियाने थोड़ा मनगणित करके गोठियाए लगथे। मैं ह बला हूँ ना। हाँ, ते बला हस। काबर बला हूँ जी? या। पैसा ल देवाहूँ केहेस ना? कतका? 5000। त लाने हो देव ना जी। या। अरे हाँ, मन नहीं गा, मालिक कर देहूँ के 5000। हम 5000 ला एकदम गठरी बांध के धरा था टोकरा। कैसे? मने गुटखा खा थूक देथन ना गा। या। त 5000 गुटखा खा थूक देथो, त 5000 दे नहीं सको। त थूके हो तेला चांटबे। बात अइसन हे सियनहा। कैसे? आपके लड़का जोन हे ना, हाँ। हमर घर दाऊ के छोटे लड़की खुशबू ला पसंद करथे गा। या। अउ दाऊ के लड़की हे? आहो, अलवा जलवा करत हे। या। हाँ, हाँ। हाँ भाई, अब लइका मन के पसंद हे त हमन का करबो भाई, अउ भगवान जाने। वो पसंद करथे। हाँ। ले का हे, ले बने। एक ठन अउ बात हे सियान। कैसे? ते शॉर्टकट में घलक दादा घलक बन गे हस गा। मोर लइका के बर बिहाव नहीं करूँ, कैसे दादा बन जाहूँ जी मैं अचानक? मैं सोचता हूँ, उसने कैसे हो जाते का? या। आजकल के लइका मन हाइब्रिड धान हे, नान नान धान हे, सिधाइन सलो खाते, 15 दिन हला चरा चरा पठवा के अलग अलग बेचा जाथे नहीं। अरे कलयुग में कुछ भी हो सकथे। उपाय काय कथे जानथस बाबा? का? दिन बदरी आवत हे, नौ माजत हे। वो मैं तोला होबे कह रहा हूँ, ये काबर होतिस रे? ओहो, मितानिन हर मितानिन। या, मितानिन, मैं कहा तेका चिंगरी में कूद दिस करे का। ले, ले, अब बने बने मितानिन। ते कब होबे हो? चल, हम देख लेंगे आगे। तब बने बने दे, दे, लइका ल दे, ए, खुशबू, अब बीच के कारे ताते तात हे ना। ए भाई, लोकिया नहीं तो बने चैत नवरात्रि नहीं आए रहते। ठंडा मसाक दे हे सभी गाल गाल में चटकही तब पता चलही। ये किसका चेंदरी है रे? छी रे। के किलो हे कति? अरे, तो तौल ना, मैं नहीं जानो का आंगनबाड़ी में लइका मन ऐसे फांसी टांग देथे ला ऐसे, ये ऐसे तौलथे। बने हे 3 किलो 400 ग्राम ही। अपना। ओहो। काबर? तैं भांचा मारे? भांचा हे? त नहीं। त डेरी हाथ मार। ता? नी रोवत रे। ये देख कैसे नी रोवत हे? मर गे का रे? ये देख मोर में, ये मितानी देख ना ये। ये देख हॉस्पिटल में फोन हवा दे, हवा दे। उठ ना बे भांचा। उठ ना बे भांचा। ये। ए, जी गे रे। ले चुप, चुप। ए, जैसे ना मारबे त लइका मन अच्छे अच्छे जब रोनहक बन जाथे। जैसे ननपन में बनाबे तैसे बनथे। एला काबर टेड़गा कथे, पोलियो हो गे, कैसे ऐसे नहीं करत। ये दे, भी सेंकहूं गा, तेकर गोड़ हाथ हंसो लिए अभी। ए दे, ए मस्त है ना खुशबू के लइका। सब झन ले जा, जोहार कर ले भांचा। हाँ, चल। जय जोहार ले ले मोर भैया, जाए के बेरा जय जोहार ले ले। दीदी मन ला जय राम, भैया मन ला सीता। मस्त नाचत हे। इही हरे गा हमर राजा अउ खुशबू के कॉलेज के कमई। इही हरे फर्स्ट डिवीजन। चलो एती आओ जी, लड़का पक्ष एती आओ, लड़का पक्ष एती आओ, लड़की पक्ष एती आओ। देखो लइका मन भगवान के स्वरूप होथे अउ लइका मन खुद अपन दई ददा ल चिन्ही। चिन्हबे ना भांचा, पढ़ही नहीं तो। हव बोल। पापा के कॉलेज वाला डिंगरा टूरा, वही दे पापा, पापा, टा, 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 टा। एहे कहाँ जी, तोर मम्मी खुशबू जब पूरा बदबू हो गे ते ह। ओ दे गए, ओकर मुंह के लाल भाजी असन ओकरा में। अब एहे कहाँ जी, तोर दादा भूतहा परेत, भूतनाथ, ठेंगहा, मसान, केचकेचा, संग बिलवा, कल बेलवा, कजरी करिया। ए चुम्मू ले। ओहो, मेछा रोखा काबे लइका गड़थे कथे रोज दिन फेर। ए कहाँ जी, तोर नाना तोला 9 महीना बर रायपुर छोड़ के चल दे रिहिस ते, ओला नाना मत कबे, बड़े बाढ़बे तहन ओला गेंडा स्वामी कबे। हाँ, ओती बताना। ए गा तुम्हार लइका ले। हाँ। काकर लइका, काकर लइका जबरन धरा। राजा के लइका हे। का सबूत राजा के लइका हे? का सबूत राजा के लइका हे? हाँ? ले बता, का सबूत राजा तोर लइका हे? एकर नाम मोर कना जन्म प्रमाण पत्र हे। अब एकर जन्म प्रमाण पत्र हवे तोर करे? हैं? जन्म प्रमाण पत्र हवे एकर? अभी तुरंत ताते तात आहे, ताते तात प्रिंटर टन छाप के निकल जाही। जे दिन जन्म प्रमाण पत्र नाम तब राखबे, लइका नहीं राखन। नहीं राखो? नहीं राखन। नहीं राखन कथे का? कैसे कर पर? अब काय करूं, तरिया में ठंडा करके हूं, दुर्गा माता सन, काय करूं? ओहो। चल रे, ठंडा करे जात हूं। अरे बात लो बना, चुपचाप रह। ए चुप ना। चल भांचा, ए दुनिया में तोर कोई नहीं है, अब ये दुनिया में कोई नहीं है ना, तोला जिए कोई मतलब नहीं है। ते कर ले, मोला पाप पड़ही त पड़ही, चल तोला आज दसरा हे, ठंडा करके आऊं। चल बैठबे। अउ सहारा दे फोड़ दिस, एक कर रहन नहीं देते। ले कहीं नहीं, फटाका नहीं फोड़े त मोरे फोड़ दे। चल ठीक है। चलो भांचा गंगा स्नान। मोला एक बात बता, अरे छोटे से बच्चा ल पानी में डाले से पहले तोला एक बार एकर बर दया नहीं लगिस? अरे तोर दिल हे कि पत्थर हे? गिट्टी ढालबे त ते काबर गे रहे रे बचाए बर रे? तोर लइका त नहीं होय का? नहीं रोंगो भाई, ये मोर बच्चा है यार। तोर बच्चा है? ये कब होता रे रे? समझ ना आ जाए। अरे मोर के एक मतलब खुशबू अउ मोर प्यार के निशानी। अच्छा, खुशबू अउ तोर प्यार के निशानी है ना? ये बात बता, एकर जन्म प्रमाण पत्र है तोर करा? लइका ला ते धर के लाने त मैं कहाँ जन्म प्रमाण पत्र? तोर ददा कैसे जन्म प्रमाण पत्र मांगिस रे? मैं कतका जानकी त काला ओकर तो अब मृत्यु प्रमाण पत्र। मरे नहीं कैसे? पहली मृत्यु प्रमाण पत्र बनाहूं, ओकर बाद तोर ददा ल मुसेटहूं। वाह। कहाँ है रे डोकरा? अरे, ए डोकरा! का हो गया? संभाल तोर छोकरा। मोला भर झन पूछ, राजा ला। ए बेटा राजा। हाँ बाबूजी। ए रोंगो बोलत का सच बात है बेटा? हाँ बाबूजी, रोंगो बोलत त बिल्कुल सच बात है बाबूजी। ए राजा, मैं तोला अतका शहर में पढ़ाय लिखांव बेटा, अउ होशियार लइका बनांव, अउ होशियार लइका होके आज अतका बड़ गलती कर डारेस रे। आखिर गलती होइस त होइस कइसे राजा? बाबूजी, शायद तैं वो दिन भुला गे, जे दिन मालिक तोला पूरा गांव के सामने मारपीट के बेइज्जत करे रहिस ना, अउ तोर आंख में आंसू आय रहिस। वो दिन मैं अपन मन में ठान डारे हंव कि तोर बेइज्जती के बदला मालिक से जरूर लुहूं करके। अउ ओतका बड़ दाऊ आदमी के साथ बदला लेके कोनो रास्ता नजर नइ आइस, तब मैं ओकर बेटी ला जरिया बनाएंव अउ ओकर बेटी के साथ प्यार के नाटक करेंव बाबूजी। अउ पता नहीं प्यार के नाटक करत करत कब मोला ओकर से प्यार होगे, पता नहीं चलिस। अउ बच्चा, वही प्यार के निशानी हे बाबूजी। ए राजा, तैं मोर बेइज्जती के बदला लेहूं कथस रे, अइसन बदला कोन लेथे? एक बार तैं ए नहीं सोचेस कि वो मालिक ऊपर का बीतत होही, उंकर परिवार में का बीतत होही, अउ उंकर गांव भर में का बीतत होही राजा। अब बिना सोचे समझे आज अतका बड़ गलती ला कर डारेस रे। अब गलती तोर से होगे, अब कइसे करबे राजा तैं? बाबूजी, गलती मोर से होहे ना, त गलती के पछतावा भी मैं ही करहूं बाबूजी। ओ कइसे? मैं बच्चा ला अपनाना चाहत हंव, लेकिन मालिक के बेटी नहीं अपनांव मैं। देखात हे। घू तो फूल बाबा एती। वाह। कहाँ जाथस रे? तैं काबर लुकात हस? तैं नहीं जानस हमर आपसी दुश्मनी ला। कइसे हे? ए राजा भाई, तोर हार्दिक इच्छा का हे, मोला बता, मैं समझथंव। जब तोर मालिक नहीं समझ सकिस, त तैं नौकर होके काला समझबे? समझो, मैं समझाता हूँ। अच्छा, तैं समझबे? हाँ। देख रघु भाई, आज जिहाँ तैं नौकर के काम करत हस ना, वहाँ एक दिन मोर बाबूजी नौकर के काम करत रहिस हे। अउ अपन मेहनत के पैसा ला जब मांगे बर गिस, त मालिक बोलिस, "अरे, तुम्हर जैसे गरीब आदमी मन हमर जैसे अमीर आदमी के पैर के जूता के धूल के समान होथव। अरे, तुम्हर गरीब आदमी के कोनो इज्जत नहीं रहय। अउ अगर आज ये पूरे गांव के सामने मालिक हे, त मोर बाबूजी के पैर ला पकड़ही अउ सबके सामने कबूल करही कि आज के बाद मैं कोनो गरीब आदमी ला छोटे समझंव ना बड़े समझंव, सबसे भाईचारा बना के रखहूं अउ सबके मान सम्मान करहूं कही नहीं, तब जाके मैं ओकर बेटी ला स्वीकार करहूं, नहीं तो ओकर बेटी ओकर जगह अउ मोर बच्चा मोर जगह रही रघुवा।" पढ़े लिखे टाइप के सिस्टमेटिक ढंग के बात। वाह राजा भाई, तोर दिल बहुत बड़े हे रे, अइसने दिल वाला होना चाहिए। एक पढ़े लिखे आदमी ला इस तरह से फैसला लेना चाहिए। सब झन से निवेदन हे, मोर राजा भाई के लिए एक बार सब झन जोरदार ताली बजाओ। काबर बजाओ, तेला बताओ तो। कहीं अच्छा काम करके आते में ताली बजाबो। उठो, एक एक झापड़ देव, घर तन जाके सुतो। एला समय कम होगे, तेकर एला तऊ छरे रहते हूँ कस के। ए बाबा। हाँ, हाँ। राजा भाई कहना, जब तक मोर पिताजी से माफी नहीं मांगही ना, तब तक खुशबू अउ लइका ल नहीं राखों कहत गा। ठीक हे। ओकर भविष्य के साथ हमला खिलवाड़ नहीं करना हे। हाँ। ठीक हे, जा दादा। ए बाबा। कइसे? बड़े घर के समधी बनत हस। हाँ, हाँ। हर साल नाचे देखे ला आबे। हाँ। लत मरत ले पियो। वाह। चल, चल, बला दाऊ जी, चल। मंगलू जी, गलती तो करे मैं चीज के घमंड में, धन दौलत के घमंड में आप मन ल जतना भी मारे पीटे हूँ, डांट दबाव करे, ओकर लिए संत समाज के बीच में हाथ जोड़ के माफी मांगत हूँ। अउ माफी कब समझहूँ? जब आप मन मोर बेटी ल बहू के रूप में स्वीकार करहू, तब समझहूँ कि आप मन माफ कर दे। ए मालिक, अइसे मत कर मालिक, आप जइसे बड़े आदमी मन झुकथो ना, त मोला अच्छा नहीं लागे मालिक। अउ तोला अपन गलती के एहसास होगे मालिक। अब ये चार समाज में हाथ जोड़ के घलो माफी मांग देस मालिक, ओकर से बढ़ के ये दुनिया में माफी अउ नहीं मालिक। अउ कथे ना, सुबह का भूला यदि शाम को घर आ जाना मालिक, ओला भूला नहीं पाए मालिक। ओला सुध भूला कथे डोकरा। तोर बाँचेच हे। मोर तो खंगे चले पुरोनी वाला होगे। देखो गा, जइसे भी लइका मन गलती कर डारथे, सियान मन के फरज होथे लइका मन के गलती ल बनाना अउ सुधारना, अउ एकर गलती पूरा सुधर गे। मोर एक विचार रहिस हे, मस्त टेंट लगे हे, मस्त, हाँ। माइक लगे हे, अउ मस्त आज दसरहा के दिन एक यादगार पल हे, है ना? कइसे? मोर एक आखिरी इच्छा रहिस हे। कइसे कथों गा? खुशबू अउ राजा के शादी ला हाँ, हाँ। मोर हाथ से कर देतेव। मोरो चलो धनिया हो जातिस। धनिया नहीं कहा रे, धन्य हो जातिस। मतलब रोवत हस महाराज को। मैं खुद महाराज आदमी हूँ। या। अउ राउंडर में सब मंत्र वंत्र सब जानथे। सब चीज आथे, 2 मिनट में शादी कर दे। ठीक हे, हाँ, हाँ। काबर आज सरकार भी नवा नवा अभियान चलात हे। कइसे? दहेज देना अउ दहेज लेना कानूनन अपराध हे। त ए बात ला मोला ते काबर बतात हस? तोला काबर बतात जानथस? हाँ। तोला फूटी कौड़ी नहीं देंगे। अगर दहेज मांगे, इहाँ केस नहीं करो बसना में, सीधा बिलासपुर में लेके ठोकहूँ तोला। केसी रेंगत रेंगत मर जाबे बतात। एती आव रे, आतंकवादी हो। ले महाराज, जल्दी बर बिहाव निपटा। ई मन तो हरे आतंकवादी, एती आ। एती आ रे नक्सलवाद, मितानी निकल निकल करथे। अब यहाँ दे। बम बनइया। ए करा, ए लइका ल ए कर बइठार। उहाँ तहाँ प्रसाद खा लेबे बिहनिया कन भर के। ए कर बइठ ना रे, पहिली लइका हे, किस्मत वाला हे। कहाँ थे मेरे रामचंद्र जी अयोध्या नरेश? आजे जनम होइस बिचारा के। ये किस्मत वाला हे, हमन तो अपन दई ददा के शादी नइ देखे हन, लइका खुद देखही, देख ले। त किस्मत हे। एती आ जा नोनी, आ बेटा, हे। एती आ जा। हाँ, इही लड़की हे ना? हाँ। बने खुश रहो बेटा, इसने नाम कमाओ रे, दई ददा के नाक में केवरस ला चुपरत रहो रे। इही लड़का हे ना? हाँ, इही लड़का हे। पीटो साला ल दू चार झापड़। ते कइसे महाराज, पक्षपाती मत कर, बता। या प्यार मोहब्बत को लोग लेके खेल समझते हो रे? चुप रे कहा। तोला काय फोकट में लड़का मिल गे, हैं? हाँ। काय? काय हे? तोला फोकट में बहू मिल गे, फोकट में लइका लगे, फोकट सब। जा। जा, तहूँ मरे रह, भूत नहीं। ठीक कहा तो, हमर आत्मा कलपथे जी। हाँ, बस। हमर घर के लड़की बिगड़े हे। अभी साहू समाज में कतका जवाब दे लगही हमन ला का। हाँ। तुमन तो आदिवासी हो। 5 कुंटल बरहा खवा दो, धान मिल जाए। बरहा खवैया हो, हमर 2-3 लाख तो मिले में खर्चा हो जाए। वाह। चार घाव मीटिंग करबे, 5-6 लाख तो इसने भुंजा जाबो। ये महाराज जी, महाराज बने हस का? ए सियान, गलत बात करत हूँ। नहीं, महाराज तो गुस्सा करबे जी। तो मैं भुला जात हूँ ना जी। मैं महाराज, वाह, हाँ। चलो, ये लड़की लड़का के लिए हार लाओ, हो। भिखारी पक्ष। वाह। ए, भड़का भुड़की का हमला नाने महाराज, अउ तुँहर कर ही तुम चला रहा हूँ। ले चल, ठीक हे, ए डंडा ल अइसे कर। त नौ हथनी आहे। नौ ते बन जाबे। नहीं, ये तो सब ला बनाए लगथे महाराज, सब ला बना दे। ले चल, ठीक। तोला 51 रुपया एक ठन नरिहर दूँ, ठीक हे? चल, ठीक हे। चलो, सब झन हाथ जोड़ ले रे। ओम मंगल भगवान विष्णु मंगल मंगल पुंडरीकाक्ष मंगल तनोहरि। अमुक वासरे, का दिन हे? शनिवार। अमुक वासरे, सैटरडे वासरे, अमुक तिथि, 12/10/2024। सब महाराज संस्कृत में पढ़थे त अंग्रेजी महाराज। इंग्लिश वाला महाराज। 2024 महाराज। वही तो 2024 का डोकरा। 12/10, 10वां महीना, 2024, इसको समझाओ रे। 2024 अंग्रेजी, मतलब 2024। अंग्रेजी नहीं पढ़े हो ना बेटा। ये नहीं जाना तो पुचुर पुचुर मत कर, तोर मेछा ल उखाड़ के एकर बिहाव करवा दूंगी, बता। चल, ए हार ला ते धर बाबू, गरीब आदमी गरीब पसंद, वाह। ऊंचा आदमी ऊंचा पसंद। ए 10 रुपया वाला हार हे। हाँ। अउ ए हार कतका जानथस? कतका? हीरा मोती पन्ना से जड़ित, रत्न से सुसज्जित, 1.5 लाख के हार। बाप रे। अउ हमर ह 10 रुपया वाला हे। वो 10 रुपया वाला हे, घुरवा में परे रही तेला लाने हूँ। हाँ, हाँ, हाँ। ये हार ला कब ले रहे हो जानथस? कब ले रहे? हमर घर मोटरसाइकिल लेने धनतेरस बर ले रहे। हाँ, हाँ। एक साल होइस त ये हार ला निकाल के फेंक दे। फेंक दे। लइका मन खेलत खेलत घुरवा ला उलान ली। हाँ, हाँ। मैं समझ गया लक्की हार हे कि हाँ। मैं कइसे करे वेला, हमर घर में एक ठन मोती नाम के कुकुर रही। हाँ। ओला पहिना दे। नहीं करे, 4 दिन में उस कुकुर मर गे। मोला बहुत दुख होइस। हाँ। ए हार ला गधी ल पहिना दे। हाँ। वो गधी दूसरा गधा सन भाग। 3 दिन में प्रतिज्ञा ले हूँ, ये हार ला जब तक मोर गला से नहीं निकालो, जब तक वो गधी गधा नहीं मिलही, तब तक गधा के रूप में राजा मिल गे, खुशबू मिल गे। ठीक हे, मैं मंत्र पढ़ा, ठीक हे। ओम कर्पूर गौरम करुणावतारम, तेरे मेरे बीच में बसा है ये बंधन संसारम। कइसे पलट गे कर मंत्र हे? नहीं जाना भुजगेंद्र। यतिया। चलो, चलो। तोर का नाम हे नोनी? खुशबू। राजा के नाम खुशबू, तोर नाम राजा, ठीक हे। हाँ, चलो, मंत्र पढ़त हे। ओम मंगल भगवान विष्णु मंगल मंगल पुंडरीकाक्ष मंगल तनोहरि। ओम भूर्भुवः स्वः सत्तिरासीः 100, 200, 300, 400, इदं गायत्री इदं नमः। चलो, डालो, जोरदार ताली बजाओ। हमरो मन के पाँव परो रे। खुश रहो, खेलो कूदो, तरिया म कूदो, नंदिया म कूदो, डोकरा हो पट पट ले मर जा। उपाय कथो। कइसे? तरी पतोही परे कुरेता। अउ रही रही के आही मोर पूछो। तेंदू टिप में, टिप में, तेंदू टिप में, भैया, तेंदू गिरा दे, तेंदू टिप में। अउ समस्त ग्रामवासी बरोली के अउ ये कार्यक्रम के आयोजक सार्वजनिक दुर्गा उत्सव समिति के भैया मन ला हृदय से धन्यवाद हे कि हमर छोटे छोटे लइका ला अतका बड़ मंच प्रदान करे हो। एकर लिए सारा परिवार आपके हृदय से धन्यवाद करत हे। अउ दाई दीदी भैया मन से मैं हाथ जोड़ के माफी मांगत हूँ, अगर रात भर के बोलई मोर शब्द में कुछ त्रुटि हो गई, मोर शब्द ह आपके दिल ला ठेस पहुंचे होही, अपन लइका समझ के माफ करो। आओ संगवारी हो, आप मन ला गीत संगीत के ओर ले चलन, कुछ गीत बाद ए मंच से विदा हो जाबो। आओ आप मन ला गीत संगीत के ओर ले चलन। चित्रहार सदाबहार। बोल दुर्गा मैया की जय। तो संगवारी हो, ये तो रहिस हमर कहानी के माध्यम से चीज के घमंड। अब वास्तविक में बड़े आदमी ला अपन चीज के घमंड नहीं करना चाहिए। अउ आखिर बड़े आदमी हा अपन चीज के घमंड करथे, एक दिन ओला छोटे आदमी के कदम में झुकना पड़थे। तो ये रही चीज के घमंड। बोल दुर्गा मैया की जय। आओ, सुबह सुबह माता रानी की ढोल बाजे रे, नगाड़ा बाजे रे, आप मन के समक्ष बोल दुर्गा मैया की, गांव के समस्त देवी देवताओं की जय हो, लाल दुर्गा मैया की जय। Hello, hello. माटी, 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 नौ दुर्गा ला बलाए हो। लुगरा पहिरा पहुँचा करो वरदान। दुर्गा मैया की जय हो, लाल दुर्गा मैया की जय हो। मुड़ी म बिराजे हवय महामाई ना, मोहनी बन लागे। मुड़ी म बिराजे हवय महामाई ना, मोहनी